भरत प्रिय राम राजा राम चंद्र की वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा। सर्वकार्येषु सर्वदा। सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबिके गौरी नारायणी नमोस्तुते। बोले आदिशक्ति माँ जगदम्बा की जय। बोलिए राजा रामचंद्र की जय। बोलिए पवन सुत हनुमान की जय। बोलिए गोसाई तुलसीदास महाराज की जय। बोलिए ग्राम के सभी देवी देवताओं की जय। तो एकं नित्यं विमलमचलं सर्वदा साक्षिभूतं भावातीतं त्रिगुणरहितं सद्गुरु तं नमामि। प्रणम्य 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 गुरु पुनि प्रणम्य सब संत। करत मंगलाचरणामृतम नासत विघ्न अनंत। कामहि नारी प्यारी जिमि, लोभहि प्रिय जिमि दाम। तिमि रघुनाथ निरंतर, प्रिय लागहु मोहे राम। श्री तुलसीदास जी के पद कमल बारंबार मनावहूँ, गुण गावहूँ सिया राम के, हनुमत होहु सहाय, हनुमत होहु सहाय। बोलिए सियावर रामचंद्र की जय। बोलिए राजा रामचंद्र की। नहीं हे, तुमन तो अइसे जय बोलात हो, जानो मानो 3-4 साल ले इही करा कथा सुनत बइठे हो। है नहीं, राम कथा सुने बर आहो नहीं दाई, राम कथा श्रवण करे बर आहो ना। गोठियाथे धन नी गोठियाही हक मन, गोठियाथो। हाँ, जतिक बेर के आहन हमन हा, 2 से 2.5 घंटा हो गे, ओकर ले देखत रहे। कथा बोलइया कथा ल बोलाथे, सुनइया मन चुप्पे चाप बइठे हे, जानो मानो एमन ला रोजी म बुला हे। नी मने 200 रुपया रोजी देके जानो मानो एमन ला सुने बर बुला हे, मने हमन ला सुनना छे भइया, हमन ला कइसनो हे सुनना हे, मने सुनना हे। हव, 2 दिन के रखे हे कार्यक्रम ला, त 2 दिन ले हमला सुनना हे, 400 रुपया रोजी झोंक के जाना हे, अइसे टाइप के लाग गे हे, है नी? चुनाव आथे त दे रथे नी गा। हाँ, 200-200 रुपया दे रही सब झन ला। हाँ दाई, का करना हे? गली भ्रमण करना हे, त जानथे, हाँ, 200 रुपया म हमला गली, अब जाना नहीं हे, तभो ल का करही, मजबूरी, 200 रुपया रोजी मिलत त जाबो ददा, फोकट घर में थोरे बइठे रहबो। उसने वाले त नहीं हे ना। मुड़ी ला डोलावो, पथरा हो, निचट सुकुरदुम हो जाथो। हमर मानस मंडली उसन नइ हे। मैं सही बतात हंव, अतिक खर्चा कर करके जब आयोजक समिति मन हा, गांव वासी मन हा अतिक खर्चा करके आप जम्मो झन के सहयोग ले बढ़िया अतका सुंदर मंच सजा हे, साउंड सिस्टम लगा हे, बढ़िया आप जम्मो झन के बैठे बर व्यवस्था हे, कौशल्या भंडार के आयोजन करे हे, अतका खर्चा करके 2 दिन तक रामचरित मानस के आयोजन करवात हे, त चुप्पे-चाप बैठे बर नो हे। ये काबर हे जानथो? हमर जीवन के कुछ पल ला आनंद के संग, ये कथा के संग हमर जीवन ला सीख मिले, आनंद के साथ-साथ जीवन ला मार्गदर्शन मिले, जीवन ला जीना कैसे हे, ये हम जानन, तेखर बर ये आयोजन ला रखे गे हे। अउ अइसन आयोजन जेन खुशी के आयोजन हे, अउ खुशी में आदमी के चेहरा कैसे रथे? कैसे रथे? हाँ, ये दे मुस्स ले अइसन हाँसथे त ठीक लगथे। खुशी मने हाँसथे आदमी त जान डरथे खुश हे, अउ मुंह ल अइसे ओथरात रही त जान डरथे दुखी हे। हे नहीं, आँखी अइसे, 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 अइसे झिमिर, झिमिर करे ल धरथे तहन जान डरथे नींद लागत हे। त ये जतका हवे ते हमर शरीर में, मने हमर शरीर ह बता देथे दाई। त अतका बेर ले बैठे हो त एकदम अइसे बैठे हो जानो मानो भई के ददा एमन कतिक बेरी कर मंडली उरखी अउ एमन जाए अउ दूसर मंडली आए, अइसे लाग जथे देख के चेहरा ल, हे नहीं? चलो एक बार जोरदार हाजिरी लगाना हे अपन अपन। कैसे हाजिरी लगाना हे? स्कूल में हाजिरी लेथे नहीं लइका मन के, लेथे नहीं नोनी तुहा मन के हाजिरी? हाँ, चिंटू हस रे कही त यस सर, पिंकी हस ओ कही त यस मैडम। हाँ, रोजगार गारंटी तक में जाबे डोकी दाई, चश्मा वाली, मोर डहन ला देख। अंते तंते ल देखा, तेरा ध्यान किधर है, तेरा हीरो इधर है। वह डहर लहुट के देखा। ता रोजगार गारंटी तक में जाबे, हाजिरी लेथे मेट मुंशी मन ह। कैसे? सुखबती हाबस ओ, कही फट ले खड़े हो जे मन, हाबो बेटा, हाबो गा। काबर 200 के सवाल हे, हाबो नी किही त जान डर तुहर 200 रुपया के रोजी कट गे ददा। हे नी? उसने हमर जीवन के हाजिरी हे मोर भाई, अउ ये जीवन के हाजिरी ला कैसे लगाना हे? भगवान राम के जोरदार जयकारा बोला के अपन अपन आज के इहाँ के उपस्थिति दर्ज कराना हे। चलो एक बार जोरदार जयकारा बोलाबो। आज के अपन ये तन ला चंगा करना हे, मन ला चंगा करना हे, दोनों चंगा होना चाहिए। बैटरी लो बरोबर नहीं दिखना चाहिए, हे नी? चार्जिंग खतम नहीं होना चाहिए। 1 घंटा के समय मिले हे मोला, अउ मोर पूर्ण प्रयास रही, पूरा प्रयास रही कि 1 घंटा में ना पूरा ये चार्जिंग 100% होना चाहिए, हे नहीं? ये दिखना चाहिए कि राम कथा में कतना पावर हे, जेन मनखे के शरीर में चार्जिंग ला देथे, हे नहीं? चलो एक बार जोरदार जयकारा बोलाबो। अब ऐसे जोरदार जयकारा बोलाओ, ऐसे जोरदार जयकारा बोलाओ कि आप जम्मो झन के जयकारा के आवाज ला सुन के जे जे मन घर में खुसरे होही, सांझ कान जाबो दई बड़ गरमाथे कहिके, हे नहीं? ओ आप जम्मो झन के जयकारा के आवाज ला सुन के ये धर्म मंच तक आ जाए। चलो एक बार जोरदार जयकारा बोलाना हे। जयकारा बोलाबो ना दाई। ये दादा, चारे झन मन किहिस हाव कहिके। जयकारा बोलाना हे ना भैया? हाँ, ये ऐसे आवाज आना चाहिए, आवाज आना चाहिए आप जम्मो झन के। बोलिए राजा रामचंद्र की, बोलिए पवन सुत हनुमान की, बोलिए अपने अपने माता पिता की, बोलिए अपने अपने। एमन आधा झन मन कांटा मारत हे, हाथ ला टांगे हे त खाल्हे नी करत हे, दिन भर अप्पर टिप्पर करना पड़ता हे कि कइसने टांगे हे, हे नहीं? त सबोच ला हमन थोरी बताबो दाई, आधा ल तुमन नी जानो वो, मुड़ी ढांक के बैठे हो ते मन। बोलिए अपने अपने पति परमेश्वर की। या। आधे उठात रहिस, अइसे उठा डारे तहन भई के ददा के वापस ला दिस, दे गुलाबी फराक वाली हे। काबर? ये जान डरिस, हमर तो बिहाव च नी होय, भई के नी बोलान ददा अइसे कही। हे नी? ले कुछु नी हो नोनी, अघवा के जय बोलाबे, त बढ़िया वाला पति मिलही, नहीं गा? रामचरित मानस में किहिन सबले बड़े देवता कोन हे? त एक ही धर्म एक व्रत नेमा, काय वचन मन पति पद प्रेमा। सबले बड़े देवता मानस में कोनो ल माने हे नारी मन बर, त नारी मन बर पति से बड़े देवता दुनिया में कोनो देवता नहीं हे। जब भी कथा सुने ल जथो, भगवत कथा हो, राम कथा हो, कहीं भी सत्संग में जथो, तो सब देवता के जय बोलाए के बाद में कम से कम एक बार पति देवता के मन ही मन जय बोला ले करो, काबर कि सबले बड़े देवता पति देवता हे। जब तक कि आप मन पति देवता के जय नहीं बोलहो, तब तक कि जेन फल आप जम्मो झन ला मिलना चाहिए, वो फल नहीं मिले। तेकर सेती सबले पहिली मैं पति देवता के जय बोलत हों, तब मानस के कथा ला आरंभ करत हों। अब राम कथा रूपी कल्पवृक्ष के छइहां तले विराजमान अनंत कोटि मधुमंगलमय संत समाज, भावनामयी, करुणामयी, वात्सल्यमयी मोर मातृशक्ति मन ला, संगे संग ये धर्म मंच के ठउर म जोरियाए सकलाए ज्ञानी ध्यानी जम्मो बुद्धजीवी वर्ग के सियान मन ला, मंच के खाल्हे में किलकारी मारत ए डहर ले ओ डहर जझरंग पचरंग कुदैया नान्हे नान्हे लोग लइका मन ला, संग में ए गांव के समस्त युवा साथी, बाहर से आए हुए समस्त कथा श्रोता समाज, ए गांव के समस्त देवी देवता, आयोजक समिति के समस्त आदरणीय बंधुजन, समस्त ग्रामवासी, चिंगली के समस्त रहवासीगण, आप जम्मो झन के श्री सादर चरण कमल में अनुराग मानस परिवार गुरूर, जिला बालोद, छत्तीसगढ़ के हम जइसे अबोध बालक मन के डहर ले कोटिशः दंडवत प्रणाम संप्रेषित करत हन संतो, स्वीकार करव। आवव दाई, वइसे तो मोला कथा कहे बर नइ आवय, तभो ले मति के अनुसार भगवान के कथा ल परोसे के प्रयास करहूं। सीधा सीधा बात कहन तो साक्षात बड़े बड़े ऋषि मुनि ज्ञानी ध्यानी शेष शारदा मन घलो जे भगवान के कथा ल परोस नइ सकिस, गोठिया नइ सकिस, ओकर कथा ल हम ये कलयुग के तुच्छ प्राणी मन का कबो। तभो ले आवव मति के अनुसार राम गुण गावहूं, मति के अनुसार भगवान के कथा ल परोसे के प्रयास करहूं। सिया राम मैं सब जग जानी, करहूं प्रणाम जोरी जुग पानी। भाव प्रसंग में आप जम्मो झन के बीच में सादर आज के पावन कथा प्रसादी जन हे बालकांड दोहा क्रमांक 91। बाबा गोसाई तुलसीदास जी महाराज लिखथे, लगे सवारन सकल सुर, वाहन विविध विमान, होई सगुन मंगल सुभद, करई अप्सरा गान, करई अप्सरा गान। आज साक्षात विवाह के प्रसंग के साथ आप जम्मो झन ला जोड़े के प्रयास करबो। भगवान भूत भवन भोलेनाथ जी महाराज और आदिशक्ति माँ जगदम्बा माता पार्वती के विवाह के कथा प्रसंग। अब जाने के प्रयास करबो, भगवान शंकर कोन हे, माता पार्वती कोन हे, दोनों के बिहाव होना काबर जरूरी रिहिस, कोन से बिहाव हे। रामचरित मानस के एक सफल विवाह हे, दो सफल विवाह में से एक सफल विवाह रामचरित मानस के भगवान भूत भवन भोलेनाथ जी और माता पार्वती की विवाह के कथा प्रसंग आप जम्मो झन के बीच में सौभाग्य मिले हे आज गोठियाए के, कहे के। अब कथा में प्रसंग में चर्चा करबो, ओखर ले पहिली बरतिया जाना हे ना आप सबो झन ला? ये दुए झन जाना हे, बाकी मन ला? सब झन ला बरतिया जाना हे ना भइया? आधा झन मन हाव नइ कहा, ट्रक में जोर के लेग जाही का दही के। हे नी? देखो, बरतिया जवई हा दोनों डहान ले, मने एक डहान ले फायदा समझबे, दूसरा डहान ले घाटा घलो हे। मने जाबे त बढ़िया हे अउ नइ जाबे त बढ़िया। मने जाबे तभो पछताबे अउ नइ जाबे तभो पछताबे, दोनों डहान ले हे। मान लो बात, बरतिया चल देते, अब बरतिया चल देते त बरतिया जाए के बाद में कोनो उहाँ सुक्खा दार भात दे दिस, आलू चना गिट्टी बोल डरबो। आलू चना गिट्टी बोल डरथन। यार, वाले देखत हस नहीं? आरुग पातर रिहिस पहिली, जब ले रामायण में जाके चालू करिस नहीं हमर मनसान, 4 साल हो गे। आलू चना खवई में देखत हस ओकर शरीर ला, कइसे फूलत तेला, अउ गदक गे। मने बरतिया चल देस, कोनो सुक्खा आलू चना खाए ल मिल गे ना, अउ रात भर तहन बर पेर कर सुते रह, अउ मच्छर चबात रह, त दिमाग खराब हो जाही। ओहो, फोकट आंव गा भगवान कसम, घर में रहते होते बने। अउ कोनो बरतिया नइ गेस, अउ बरतिया नइ गेस, अउ ओ डहान ले फोन आ गे, "कहाँ हस फलाना?" "ओहो, आज बरतिया नइ हस, भगवान कसम, बफे सिस्टम हे रे, आज बस सलगा बरा बने हे भइया।" ओहो, छाती में दर्द हो गे, काबर नइ गे हूँ भगवान कसम, अइसे कही। तो दोनों डहान ले, जाबे तब पछताबे, अउ नइ जाबे तब पछताबे। उसने शादी ये, मने बिहाव, बिहाव हा आदमी नइ करही तब पछताही, अउ बिहाव करही तब पछताही। लेकिन देखो, रामचरित मानस में भगवान शंकर के विवाह होत हे, कथा ला सब जानत हो का? तारकासुर नाम के राक्षस रहिस, जेला ब्रह्मा जी वरदान दे रहिस कि का वरदान दे रहिस, तो तारकासुर वरदान मांगे रहे कि जे भगवान के शंकर के पुत्र होही, भगवान शंकर के जेन लइका होही, उही मोला मार सके, बाकी दुनिया में कोनो मत मार सके। भगवान शंकर तो समाधि में बइठ गे हे, काबर कि ओकर पत्नी जेन रहिस हे माता सती, वो का हे, यज्ञ कुंड में अपन देह ला त्याग डरे रहिस हे। भगवान शंकर आज तपस्या में बइठे हे भइया, समाधि में बइठे हे, अउ समाधि में बइठे त तारकासुर नाम के राक्षस जानत हे कि ये हमला कोनो नइ मार सके। काबर? न भगवान शंकर बिहाव करे, न भगवान शंकर के लइका आय, न भगवान शंकर के लइका मोला मारे हे, हे नी? मैं अमर हो गेंव। तारकासुर नाम के राक्षस सब देवता मन ला का करिन, कुदा कुदा के नंगत के पीटे लागिस दाई। सब देवता मन त्राही माम, त्राही माम। ब्रह्मा जी कर गिस, कथे मैं कुछु नइ कर सकों, काकर का जाव, बड़े बाबा कर जाव, काकर का, भगवान विष्णु का, भगवान विष्णु का गिस, वहू कथे मैं कहीं नइ कर सकों, काकर का जाव, ये केवल अउ केवल एकर का निदान हे, कालों के काल महाकाल। भगवान शंकर कर जाव, भगवान शंकर कर गिस ददा, अउ कहाँ बइठे, समाधि में बइठे हे, ओला उठाना एकाएक काकरो बस के बात नो हे। तब कामदेव ल बुलाइस, कामदेव ल बुलाइस, कामदेव अपन पांचों बाण ला मारिस, तब ना भगवान शंकर के तीसरा नेत्र खुलिस दाई। रहा तो तुहर मन के के ठन आँखी हे? कोन हरे चार ठन कथे ते? बाग ले सबो डहन ला नइ देख डरबे। पाछू वाली मने का? के ठन आँखी हे? दू ठन। तुहर मन के के ठन आँखी हे? हाँ, भगवान मन ला कथे गा, कतरो झन मन ह, भगवान ह शंकर अपन तीन ठन आँखी, अउ हमन ला दू ठन आँखी, हैं? अइसन काबर करिस होही गा? अइसे कहे, हे नी? हाँ। सब मनखे के तीन ठन आँखी हे, तीन तीन ठन आँखी सबके। वाह, ओकर चेथी डहर ला झाँकत हे, देखत हस ओकर दृष्टि। यहाँ डहर रही आँखी हे, तीसरा आँखी। हर आदमी के तीन ठन आँखी हे मोर भाई, अउ तीन ठन आँखी कइसे जानथो? दू ठन आँखी हे डग-डग ले देखत होते, अउ तीसरा नेत्र म देखना हे का? चल मैं देखात हों तीसरा नेत्र म। चलो सब अपन-अपन दोनों आँखी मूंदो, तब तीसरा नेत्र दिखी। मूंदो ल वो। वाह, आधा झन मन वह नेकलेस ला चोरा के भगा जाही देख, पेठा वाले बाबा समझ के। नी, दोनों आँखी ल मूंदो, वही दे, काकर गरवा ढिला गे हे, बखरी के सेमी नार ला चरत हे। वो हाँसथे, पूरे घर के पहिरी ढिलही। मने कहे के तात्पर्य एकर बइठे हन, लेकिन वही गा, वही दे कर होटल हाबे चौक में, तिहाँ भजिया बनत हे गरम गरम, अइसे कभी नहीं तो वो होटल दिख जाही। इहाँ बइठेस, लेकिन घर में एक एक ठन तोर कमरा हा, एक एक ठो आंगन जेन हे, एक एक ठो वस्तु जेन घर में माड़े हे, वो सब इहाँ दिख जाही, दिखही त नहीं दिखे? इहाँ बइठेस लेकिन मइके के ह दिख जाही। हाँ, हमर दाई घर दई ये दे कर दइसन हे, माटी ये दइसे हे, कि पूरा इहाँ दिख जाही बइठे बइठे। त हर आदमी कामे देखत हस ओहा? कामे देखत हस मइके ला? तीसरा आँखी में देखत हस, जेन ला ज्ञान चक्षु कहे जथे। हाँ, हर मनखे के तीन ठन आँखी हे दाई। हाँ, लेकिन देखे के जरूरत हे केवल और केवल भगवान शंकर, जेकर बिहाव बर मानिस, कइसे सब देवता मन मनाइस कि प्रभु ते बिहाव करबे तबे जग के कल्याण होही। त जतका भी भगवान मन ह जतका भी विवाह करे ना, ओमन परहित बर करे हे, परमार्थ बर करे हे, लेकिन आदमी मन हमेशा अपन स्वार्थ बर विवाह करे हे। भगवान शंकर कथे, जनहित बर मोला बिहाव करे लागही। हाँ, ठीक है, कोई बात नहीं, अगर जन के हित होवत हे, त मैं ओकर बर बिहाव करहूं। किस भगवान शंकर विवाह बर तैयार हो गए। त देखो, जे बिहाव करही तहू पछताही, अउ नी करही तहू पछताही, तइसन तो हे, हे नी? बिहाव के लड्डू खाबे त पछताबे, नी खाबे त पछताबे, कथे नी? अभी बिचारा ला देख लेन, ढोलक वाले, ताली बजाओ एकर बर, ताली बजाओ। हाँ, ये बिचारा के तीन घाव बिहाव कैंसिल हो गए। हाँसथे मन। बने त बतात गा, बिहाव के बात खुल गे त बता देथों। अब ये बिचारा का हे, अचकुरहा किसम के आदमी, ज्यादा नी गोठियाय, कहीं गोठियाबे तहन मुस ले हाँसथे। देखत हस ओ दे, कइसे मुस्कुरात, कितना मासूम लगत हे, हे नी? कहीं गोठियाबे तहन मुस ले हाँसथे, नी गोठियाय ज्यादा। एकर बर लड़की देखे ल गेन, लड़की ल लड़का पसंद आगे, लड़का ल घलो लड़की पसंद आगे, घर वाले मन घलो मन कर डरिस गा। अब आजकल के मॉडर्न जमाना हे, लड़की अउ लड़का ल दोनों कोई कहीं गोठियाहू का, क्या खाते हो, क्या पीते हो, मोमोज भी खाते हो क्या, अइसे क्या? अब पूछना गौछना हे, त दोनों झन ला बइठार दिस, सियान मन चारों मुड़ा बइठे हे। अब ए लचकुरहा किसम के आदमी कहाँ गोठियाही गा? मुड़ी ल गड़िया के बइठ गे, अइसे मुसुर मुसुर हाँसे। मैं जान डरेंव नी गोठियाय, 10 मिनट होगे कुछुच नी गोठियाय। सियान मन ला कथों, "जाव गा तुमन उठ के रेंगो, बइठे हो तेकर सेती लजात होही, गली डहर घूम के आहू।" सियान मन निकल गे घूमे बर, महूं निकल गेंव। त नानचुन खिड़की रहय ते बल्ले मैं झांक के देखत रहंव, राहत ले गोठियाही धन नी गोठियाही। 15 मिनट होगे, कुछुच नी गोठियाय। एह लड़की के मुंह देखे बोक ले, लड़की ह एकर मुंह देखे बोक ले। आधा घंटा होगे दाई, आधा घंटा के बाद में शिवेन भाई ह भारी हिम्मत करके लड़की ल कथे, "बहन जी, आप लोग कितने भाई बहन हो?" अतका सुनिस तहन लड़की कथे, "अभी तक तो दू झन रहेन भैया, तोर आय तीन झन हो गेन," कथे। जे लड़की ल बिहाव करे बर गे हे, ओला बहन जी कहि दिही, त ले तो बिहाव कैंसिल होही धन नी होही, हे नी? तब अभी तक एकर बर खोजई चलत भई, नाम हे शिवेन साहू। अब एकर लइक होही लड़की, कोंदी वोंदी भी रही, चल जही कहत रहिस हे। अउ का झगड़ा होय के चांस नहीं हे कहत हे नी। हाँ, त लड़की होही संपर्क कर सकत हे नी। एक बार ताली बजाओ भाई बर। उठ के रेंग दिही त फेर गड़बड़ हो जाही। आज के रामायण ला कोन निपटाही, हे नी? एक कन आवाज ला खोलना भैया, कम होही अइसन लागिस। काहे चार जगह जाना हे, वो लगातार चलत हे अभी, काली घलो सम्मेलन हे, सब जगह अभी काहे गला थोड़ा से कम हो गए हे नी रेंज ह। चलो ठीक हे, आवो। भगवान भूत भावन भोलेनाथ जी महाराज विवाह बर तैयार हो गए, बिहाव बर तैयार हो गए। ए डहन देवता मन सब का करिस, लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान, होई सगुन मंगल सुभद करही अप्सरा गान, करही अप्सरा गान। सब देवता मन सजे संवरे बर बढ़िया जावत हे दाई हो। आवो, अब देवता मन कइसे सजत हे, भगवान शंकर ला कइसे सजात हे, पावन कथा म चर्चा करबो। ओखर ले पहिली आवो एक सुंदर से पावन भजन आप जम्मो झन के श्री चरणारविंद में। काबर तीन झन ला जमहात देख डरे हूं। ज्यादा कथा कथा गोठियाबे तहन जमहासी आथे न गा, नींद आथे। हाँ। तीन बहिनी होथे मन, तीन बहिनी। पहला नंबर के आथे ना तहन बड़ जन मुंह ल फारथे। अइसे कही तहन जान डर, हाँ, पहला नंबर के आगे। दूसरा नंबर के आथे ता दढ़िया झूपते आबे वो, रीलो नाचते आबे ना। जहाँ अइसे अइसे करी तहन जान डर, भइगे ददा, दूसरा नंबर के आगे। अउ तीसरा नंबर के आथे त पड़ाक ले पीछू डहन, "अई देख ना बइरी कइसे करथस, अई नींद अटक गे रिहिस गोइस" कही। अउ बाजा वाला ल हुमेले ल धरथे, हे नी? त पहला ही तहन दूसरइया अउ तीसरइया के आत देरी नइ हे। त सबला बढ़िया भजन के संग काय करना हे दाई? कोन हरे सुतना हे कथे ते? सुते बर आहो इहाँ। हाँ, एक कनी इही डहन खसको आघू डहन। मैं जानत हों अभी जगह नइ पूरे तेला, धीरे धीरे आत हे सब, हे नी? उहाँ सुनत जात हे, "चल दई, हमर ममा दाई घर के आगे रामायण पार्टी हे।" त धीरे धीरे आवत जात हे सब, इही डहन खसकत जाव एक कन। काबर मैं जानत हों, मन आघू म बिल्कुल नइ बइठे। आत हे पीछू डहर बइठत त उही म समझ आत हे, आघू म आना पसंद नइ हे, हे नी? अउ लइका मन ल इही महतारी मन संदेश देथे, शिक्षा देथे। कइसे? "देख बेटा, स्कूल में जाबे, आघू म बइठबे, तब हुसियार बनबे, पीछू डहन बइठबे त गधा हो जाबे," अइसे, हे नी? अउ अपने मन आके पाछू डहर बइठत हे, आघू म बइठना हे। निवेदन हे आप जम्मो झन से। चलो आवो, भजन के संग बढ़िया ताली बजाना हे दाई। जे जे ताली बजही ते मन हाँसही, अउ जे मन ताली नइ बजही ते मन रात भर खांसही। बाँच गे ते मन बिहने कन कुकरा बन के बासही। बोलिए राजा रामचंद्र की। बोल राजा रामचंद्र की। इही माटी म मिल जाबे। बिरथा समय झन गंवा रे। पढ़ ले ना रामायण। भरत प्रिय राम राजा राम चंद्र की जय। लगे सवारन सकल सुर वाहन विविध विमान, होई सगुन मंगल सुभद करे अप्सरा गान। भगवान शंकर के विवाह होना हे, भगवान भूत भवन भोलेनाथ जी महाराज के विवाह होना हे। त लगे सवारन सकल सुर किहिस, मने सकल मने सबो, अउ सुर मने देवता। त सब देवता मन ह सजे संवरे बर चल दिस कि दाई। कहाँ चल दिस? ये ले। भजन चले के बाद एकदम जानो मनवा रोजगार गारंटी कमा के आहे तइसे सब फेर अल्लड़ हो जथे। एक कनिक होथे गोठियाबो तब फेर चार्जिंग होथे, हे नी? लगे सवारन सकल सुर किहिस, सब देवता मन हा का करिस, सजे संवरे बर चल दिस किहिस। त रहा तो जेकर बिहाव होथे दूल्हा, ते दूल्हा खड़े हे, अउ वो सब देवता मन सजे संवरे बर चल दिस, त शोभा दिही वो? नहीं दे। भगवान शंकर के दिमाग खराब होगे, सब देवता मन सजे संवरे बर चल दिस, त मैं का खड़े रहूं जी? अपन गन मन ला चिल्लाथे, "रे मेरे गनो, जाओ और शमशान घाट से दो बोरी राख ले आना।" अइसे गन मन गिस गिद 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 गा, दू बोरी राख ल धर के लइस, चुप रो किहिस सब। हे नी? वो समय में कहाँ पाउडर गा, राखे ओकर पाउडर हे। अभी ब्रांड निकल गे पाउडर मन के, पाउंस पाउडर, स्पिंक पाउडर, अइसे अलग अलग नाम निकल गे, हे नी? त लगे सवारन किहिस हे, हाँ, भगवान शंकर कथे, "तुमन सजे संवरे बर चल देव, त महूं संवरहूं" किहिस। त संवरना मने, संवरना मतलब सजना। अउ सजना के प्रकार के होथे? के प्रकार के? दू प्रकार के सजना। पहले नंबर के सजना संवरना, पहले नंबर के सजना, सजना संवरना। मने बढ़िया सजे संवरे हो, बढ़िया लुगरा पहिरे हो, सिंदूर लगा हो, मंगलसूत्र पहिरे हो, चूरी चाकी पहिरे हो, ए का हरे? एला सजना ए किहिस। अच्छा, ये सजना कब चाहिए? रामचरित मानस बतावत हे, सजना कब चाहिए? आप सब बढ़िया सजे हो नहीं गा? सज के बढ़िया का करे हो? राम कथा श्रवण करे बर आ हो। त सजना कब चाहिए? ये रामचरित मानस बताथे। त तोर बिहाव नहीं होइस होही, त पहिली ते सलवार सूट पहिनत रहे होबे ना डोकी दाई? लाल लुगरा वाली तोला कहा। ने शादी नहीं होइस होही, त पहिली सलवार सूट पहिरत रहे होबे नहीं? वाह, सबो झन झन देखो, वो बिचारी लजात हे तहू मन। बने पूछत गा, शादी के बाद में का पहिरथो? का पहिरथो? साड़ी, लुगरा। अच्छा, बिहाव पहिली कोई सिंदूर भरत रहे हो का? नहीं भरत रहे हो ना? शादी के बाद में का करथे? सिंदूर भरथे। शादी के पहिली कोई मंगलसूत्र भी नहीं पहिने मोर भाई। इकर मन के बात हे। शादी के बाद में मंगलसूत्र पहिरथे। त एकर से साफ पता चलत हे कि जतका भी हम ए सजे हन, संवरे हन, जेन ला पहिरे हन, ओला काकर बर पहिरे हन? काकर बर? पति बर, है ना? त दूसरइया नंबर के सजना उही ल कथे सजना, गुड्डू पापा वाला सजना। त गाना नहीं गात रहा तुमन गा? सजना है मुझे सजना के लिए, सजना मोर अवैया हे। आहा, ऐसे है नहीं? ये काय? मने दो प्रकार के सजना, एक सजना, सजना संवरना और दूसरा सजना पति परमेश्वर ला कथे सजना। तो सजना है तो सजना है, रामचरित मानस बतावत हे, अगर सजना है तभी सजना है और सजना नहीं है तो नहीं सजना है महाराज। मने जिकर जिकर मन के बिहाव हो गे हे, ओला सजना हे, ओ काकर बर सजना हे, त पति परमेश्वर बर सजना हे। हाँ, त रहा जिकर जिकर मन के बिहाव हो गे हे, तेमन तो अपन पति परमेश्वर बर सजे हो, मगर जिकर मन के बिहाव नी हो हे, हमर कुंवारी बहिनी मन, तेमन काकर बर सजथो कथो? इखल मन ले जादा इही मन सजे रथे आजकल, सही ताय, जिकर बिहाव नी होय तेमन। अउ का कथे, एक ठन कांजी हाउस खुले हे गा, आ टेपरा टेपरा मन ला सोझिया डर रथे, का कथे? वाह, सब मुड़ी ल गड़िया दी, जान डर जेमन मुड़ी ल गड़िया हे, तिही मन जथे कही। ओ तो बतावत हे ब्यूटी पार्लर, ओ जब ले खुले झन पूछ ददा, अब भगवान दे दे हे, सोच ते मन नी आत हे, नी ता और पातर करो, और पातर, ऐसे कथे। हाँ, कई झन मन पातर करत करत चिक्कन हो जथे, त ओकर बाबा केरवस निकले करिया वाला। ऐसे करके लगात रथे दर्पण देख, हे नी? हाँ, एक ठन ओठ में लगत हे, बग बग ले, का कथे? वाह, तहू मन जानथो, तहू मन लगाथो का जी? लिपस्टिक, वो अतिक लगा रही, अतिक लगा रही, पूछ झन ददा, कहूं कर हपट के कोई गिर गे त ये समझ नहीं आए, ओकर मुंह डाहन ले का खून निकलत हे, धन लार सन में लिपस्टिक के बोहा। वह 108 ला फोन कर देथे, "भैया, यहाँ पे एक्सीडेंट हो गया है, लेगो कहिके," है नी? अस्पताल में लेगथे त पता चलथे, कैसे? ये तो एको जगह नहीं कटा है जी कहिके। और लार सन में बोहात हे लिपस्टिक हा भैया, ऐसे कहिके, है नी? ये क्या है कबे, तो ये फैशन है, इसी कथे। हाँ, ये डाहक मन गदक गे। अच्छा बत्ती देत हे मला कहा। हाँ, यहू मन कम नहीं है, इकरो मन के फैशन में आगी लगत हे। एमन कामे फैशन करथे सबले ज्यादा? कामे? हाँ, वो तो बतात हे रे। आजू बाजू गाड़ा रावण, बीच में जंवारा छाप। रखिया कुम्हड़ा कस माड़े हे, है नी? ये क्या है कबे त फैशन है कथे। पहिली जमाना में ऐसा नहीं रहिस भैया। कहूं कर कोई डीजे बाजत ना त युवा साथी मन ला देखबे, अस नचई नाची, अस नचई नाची, भले ही कर जींस खाल्हे डार भोचक जाए, मगर इकर नागिन डांस नहीं छूटना चाहिए। सही ताय, कहूं कर मांदी खाए जा रहे बनत लड्डू पोरसइया ल देख के खवैया ल शरम लाग जथे। काबर आधा जींस खाल्हे डार खसल दे रथे। अइसन सियान दाई मन के बने पहिनतिस नहीं या, आरू खसलात पहिरे हे। चुप डोकरी, फैशन है इसे कथे, है नी? मैं खिला मार देतिस कथों पाछू डा। जा झे रहू में। अब बने पैंट बना दे हे त बने पहिनतिस नहीं गा कनिहा में। अउ बोचकते हे भैया, ढीला हो त ओकर बर बेल्ट निकले हे, बेल्ट ल कसना रे भैया। त आ खसलात पहिरे ही, क्या है कबे त फैशन है कथे। पहिली जमाना में फैशन मन नहीं रहिस दाई। पहिली जमाना में हमर बबा मन फैशन करे। कामे करो गा? बबा मन बताही। पहिली जमाना में कामे फैशन करो तुमन? हाँ, मेछा में। त पहिली जमाना मुख्य रूप से तीन प्रकार के मेछा। पहला नंबर के मेछा झिपारी छाप मेछा, इसे लपटे वाला। त चाय पिए त पहिली भोग मेछा लगे, तब बबा मन पिए। सही ताय। त चाहा कोनो एक आध कन बांच जतिस ना, बबा पियल ह, मीठ कोनो ज्यादा हो गे हे, त डोकी दाई ल दे देतिस नहीं, तो डोकरी पी ले, मर जाए नहीं पिए डोकी दाई मन, काबर नहीं पिए जानथो? बबा मन के एक ठन आदत खराब रहे, चाय जब पिए ना, त साड़ी गजगजा जे मन रहे ना, पूरा मेछा म लटक जाए इसे। त मेछा म लटक गे, त ओला पोंछतिस नहीं गा, गमछा धरे हे इसे, त नहीं पोंछे, कैसे करे जानथो? ओला ऐसे करतिस अब, आह! दे तो। अब ओकर जूठा चाय ल कोन पीही? अब बांच जाय चाय तेला दे दे, डोकरी पी लेबे, ताय हम नहीं पियन। अब वो जूठा कर डरेस, मेछा म लुरु बुटु कर डरे, हमला देवत हे इसके। तब पीबे नहीं करे, त दूसरा नंबर के मेछा खरहेरा बारी छाप वाला मेछा। अइसे ठाढ़ ठाढ़ वाला, ओकर बबा कोनो मया के मारे अपन नाती नतनीन ला चुम्मा ले दिही, ओमन कलबला के रो डरही, काबर चुक चुक करथे। त पहिली जमाना में एमन ला चिप्स कुरकुरे टकाटक खवाए नी लागे लइका मन ला। लइका रोए तहन ओकर बबा मन स्टाइल जान गे रहे। कइसे? साइकिल ला निकालतिस, साइकिल के आगू म डंडी म ना टावेल ला लपेटे ना, इतना नानचुन सीट रहे ना गा, तेला लगाए, अउ नाती नतनीन ला बइठारे आगू म, साइकिल ला चलाए, त साइकिल ला चलाए त हवा म मेछा मन फुरूर फुरूर उड़ाए। त उही लइका लहुट लहुट के देखे, बबा के मेछा उड़ावत हे, बबा के मेछा उड़ावत हे, उही खुश रहे लइका मन। त पहिली जमाना के फैशन हे, तीसरा नंबर के मेछा, टाइगर छाप वाला मेछा, अइसे नागपुर से लेके कानपुर तक। ये पहिली जमाना म रहिस हे मेछा मन, हे नी? ये दे बबा खाबे वही दे। झिपारी छाप, वाह, सबो झन झन देखो गा, जा जही तहू मन ह। त ए पहिली जमाना के फैशन रहिस हे। भगवान शंकर कथे, "सजो तो कैसे सजो, शिव वही शंभुगन करई सिंगारा, जटा मुकुट हिम और सवारा" किहिस। भगवान शंकर बतावत हे, सजना कैसे चाहिए, तो शिव वही शंभुगन करई सिंगारा, जटा मुकुट हिम और सवारा। हाँ, रामचरित मानस में तुमन कभू सोचे हो दाई कि तुमन ला बाल ला कैसे बनाना चाहिए, ते रामचरित मानस में गोठियाए होही कहिके? अच्छा, आप मन के जटा हे त नहीं हे? जटा मने बाल, बाल हे कि नहीं हे? कहाँ रखे हो? पाछू डहन ओरमात ना। भगवान शंकर कथे, जटा को कैसे रखना चाहिए? तो जटा मुकुट अहि मौर सवारा, किहिस जटा को कैसे रखे? तो जटा को मुकुट बना करके रखें। भगवान शंकर कैसे रखथे जटा ला? सिर के ऊपर में अइसे बना के रखथे नी। हाँ, त काली सबो झन रुसु मुनु बरोबर गांथ के आने। एमे मुड़ी के ऊपर टार ददा इसके। कई झन मन गांथे रहिथे, मन हाथ दे में रहिथे, हे नी? त भगवान शंकर बताथे, कहूँ गांथे इसका, देखा था, गांथे। ले। किहिन का जटा को कैसे रखना चाहिए? त जटा का हे, त सबले पहिली जानना हे। जटा का हे, त भगवान शंकर कथे, जटा का हे भैया, तो जटा झंझट हे किहिस, दुख हे, पीड़ा हे, कष्ट हे किहिस। ये कहाँचो गाँव गौतरी जाना हे, मतलब कोनो मड़ई जाना हे, अउ बाल ला कोनो बनात हे कंघी में, अउ कंघी में कोनो बाल फंस जाए, इकर दिमाग खराब हो जाथे, खाता है वो, झंझटे चे गाँव मुंडी हो जाथे, होते बने इसी टेंशन आ जाही, काबर बाल जब उलझी ना, तो सोझिया नहीं सकस। तो जटा का हे किहिस, जटा झंझट हे, दुख हे किहिस। अउ दुख को कहाँ रखे? भगवान शंकर बताथे, दुख ला रखे दू ठन स्थान दाई, एक ठन का सिर के ऊपर अउ दूसरा आत्मा के भीतरी। तो हमेशा दुख को, कष्ट को, पीड़ा को कहाँ रखना चाहिए? तो सिर के ऊपर रखना चाहिए मेरे भाई, क्योंकि जो व्यक्ति दुख को, कष्ट को, पीड़ा को आत्मा के भीतरी में मने लेग जाथे ना, ते आदमी मन ला सुनई म आथे, ओदे कर नदिया खड़ाहूर में फांसी आरोप मर गे वो, मने जिंदगी के ताप ला सहन नहीं कर सकिस अउ निकल लेथे दुनिया ले। तो कष्ट को हमेशा कहाँ रखे? सिर के ऊपर रखे और समय आने पर जा करके भगवान के चरण कमल में सादर समर्पित कर दो। हे प्रभु, ये दुख, ये पीड़ा, ये कष्ट आज के बाद आपला समर्पित हे। भगवान शंकर कथे, जटा को कहाँ रखे? जटा मुकुट सुर सरित सिर लोचन नलिन विशाल। जटा को हमेशा मुकुट बना करके रखना चाहिए। दुख को, पीड़ा को, कष्ट को हमेशा सिर के ऊपर रखना चाहिए, ताकि समय आए में ये बोझा जेन हे हरू हो सके। हाँ, भगवान शंकर बतावत हे, कहे का, चलो भैया, शिव ही शंभुगन करई सिंगारा, जटा मुकुट ही मौर संवारा। भगवान शंकर के श्रृंगार होगे। अउ का करत हे भगवान शंकर के श्रृंगार? बड़ा विचित्र भैया, बढ़िया राख ला चुपरे हे, गला में सर्पन के माला हे, सांप के माला हे, कान में बिच्छी के कुंडल पहिरे हे, तन विभूति पट केहरी छाला। केहरी छाला मने बाघम्बर छाला ला का करे हे, वस्त्र के रूप में पहिरे हे। अउ भगवान भूत भावन भोलेनाथ जी महाराज के बढ़िया बरतिया निकले लागिस। जब भगवान शंकर के बरतिया निकलिस, देवता मन कथे, "ओहो, हमन एकर तीर नी रेंगन ददा, काबर नी रेंगन? ए कइसे दिखत हे ते देखत हस, हमन अतिक ब्यूटीफुल दिखत हन, हे नी? हमन अतिक सुंदर दिखत हन, अब ए कइसे दिखत हे, देखत हस, भूतवा परेतवा बरोबर दिखत, अलग रेंगो, पूरा हवा आ जाही त राख हमर मन ऊपर आ जाही, अलग रेंगो" कथे। भगवान शंकर टेंशन में आ गे, "मोर से अलग रेंगो, अलग रेंगो" कथे, "मोरो बढ़िया लगही बरतिया मन ला ए डहर" किहिस। गन मन ला चिल्लाथे, "अरे गन हो, जाओ और तुरंत एक से एक भूत प्रेत को वापस लेकर के आओ" किहिस। गन मन चल दिस, "अरे चलो भैया, चलो गा, कहाँ जाबो जी? सब भूत प्रेत मन चलो, कहाँ जाना हे? भगवान शंकर के बरतिया जाना हे, उठो रे" किहिस। सब और लिचिक राचक करत निकलिस नहीं हो, एक से एक वैरायटी भगवान शंकर के, ओकर बरतिया मन के भैया, सब भूत प्रेत मन बढ़िया आगे। अउ जावन लागिस कहाँ, भगवान शंकर के विवाह होथे, भगवान शंकर के बरतिया जाए बर निकल गे। भगवान शंकर चेतथे, "देखो बाबू हो, सोझ बाय रहना हे, एती ओती ज्यादा नहीं जाना हे, काबर भूत मन थोड़ा उद्बिरिष्ट टाइप के होथे।" हे नी? मने पहिली के जमाना में बरतिया आए ते कहाँ रुके गा? बर छइहां, अमली छइहां मन में रुके, हे नी? त अभी सुनई नइ दे, देखबे कोई भूत धर ले हे कहिके, बहुत कम। पहिली बरतिया जाय त अक्सर भूते धरे न गा, सगा सोदर ला धरतिस निक, दुल्हिन मन ला, दूल्हा ला, उही मन ला भूत धर ले पहिली। पहिली के जमाना में भई मैं नानचुन रहंव तो जानत हंव। हव, त बड़ भूत धरे, त भगवान शंकर कथे, "देखो रे भूत हो, किसी को भूत नहीं धरना है, तुम लोग किसी को भूत धरोगे तो मैं भभूत धरूंगा," कथे। हव, एक फूंक मारहूं, सब भस्म हो जाहू किहिस। कोई ल भूत ऊत नहीं धरना है, अपन रास्ता में चलना है किहिस। भगवान शंकर के बरतिया पहुंच गे कहाँ? राजा हिमांचल के यहाँ। अब परघाय बर आवत हे बढ़िया, कोन मन हा? जब बरतिया आथे त बढ़िया परघाय बर आथे, हे नी? त परघाय ल आथे त सबले पहिली कोन पहुंचथे? परघाय के पहिली कोन पहुंचथे? कोन हा? लइका मन हा। काबर? मिक्सचर खाय ल मिलही कहि। सही हे गा? नाश्ता मिलही कहि का? लइका मन अघवा जथे, लइका मन देखिस भगवान शंकर के विराट रूप ला, जब दबे पांव उल्टा भागिस भइया, घर में जा खुसर गे। घर के दाई ददा मन पूछथे, "काबर आ गेव रे?" "ओ खतरा हे ददा, दूल्हा कथे उहां भूत परेत मन आहे, रिचिक राचक नी बांचबो, झन जाव," किहिस। ए डहर ले बढ़िया माता मैना आरती के थाल ला सजा हे, लोटा म पानी धरे हे, अउ बढ़िया इंतजार करत हे, मोर दमांद कतिक बेर आही, मैं पूजा करहूं। अब भगवान भूत भवन भोलेनाथ जी महाराज के आगमन होने वाला हे राजा हिमांचल के यहाँ। माता मैना नारद जी के साथ खड़े हो इंतजार करत हे। काकर? भगवान भूत भवन भोलेनाथ जी महाराज के। अब कथा ला गोठियाबो, ओखर ले पहले एक सुंदर से पावन भजन। बोलिए सियापति रामचंद्र की जय। चलो आवो, सुंदर से पावन भजन। अउ बढ़िया भजन के संग ताली बजाना हे, एक निवेदन कर रहे हों। आगू में बइठे ते महतारी मन बढ़िया ताली बजात हे। आगू में बइठे ते महतारी मन बढ़िया ताली बजावत हे। अउ पाछू डहन बइठे ते बबा मन आकाश मार्ग म धुआं उड़ावत हे। अइसन नी बने भइया, सब ला बढ़िया ताली बजाना हे, ठीक हे? काबर ताली बजाय के बड़ा कन फायदा हे। ताली बजाय ले लोकवा नी होय, ताली बजाय ले भोकवा नी होय। ताली बजाय ले तीर तार में माछी कुछी मच्छर घलो नी झूमे, हे नी? चलो बढ़िया जोरदार ताली के संग जुड़ना हे। बोलिए भूत भवन भोलेनाथ महाराज की जय। अउ भोले बाबा के बारात निकले हे अउ भोले बाबा के स्वरूप कइसे हे, ये गीत के माध्यम से हम सब मिलके भोले बाबा ला मनाथन। तो एक बार निवेदन, दोनों हाथ ऊपर करके जयकारा लगाना हे, सबो झन ला महतारी मन से निवेदन हे, दोनों हाथ ऊपर महतारी मन से निवेदन हे। आवाज सुनात होही त बोलो हर हर महादेव। सावन मा शिव जी ला मनाबो। बेल के पतिया ला चढ़ाबो। ओ घड़िया भोला ला मनाबो। बोल भूत भवन भोलेनाथ की। अब आज भूत भवन भोलेनाथ जी महाराज के बराती आ गे हे। माता मैना इंतजार करत हे अपन होइया दमांद के। माता मैना कथे नारद ला, "नारद, ते बड़ सुंदर करेस नारद, मोर बेटी अतका सुंदर हे, अउ ओकर बर बड़ सुंदर दमांद खोजे हस।" दमांद ला देखेच नइ हे ना। माता मैना कहाथे नारद ला कि नारद, मोर दमांद बड़ सुंदर होही नारद, तोर कृपा से आज आवा, ओमन ला बुलावत हे कि हाव। माटी म सबले पहिली कोन कदम रखिस जानथो? सबले पहिली कदम रखिस भगवान विष्णु ह। भगवान विष्णु जइसे माटी म कदम रखिस, माता मैना खुश हो गे। "नारद, इही हरे का मोर दमांद?" कथे, देखिस फट ले नारद कथे, "ए नोहे दाई, ए तुंहर घर के देख रेख करइया ए वो।" "ए देख रेख करइया ए? हाव, अरे भीतरी कोती ओई लाव।" हाँ, भीतरी डहन लइस। ओकर बाद कोन आइस? सबले पहिली भगवान विष्णु आइस, ओकर बाद आइस कोन? सूर्य देवता। सूर्य देवता कदम रखिस तहन कथे, "नारद, ये हरे का मोर दमांद?" "अहू नोहे दाई, ए तुंहर घर के आगी बरइया ए वो, कि चूल्हा चौकी करइया ए, भीतरी कोती ओई लाव।" जेमन उंकर घर के चूल्हा चौकी करइया मन अतिक सुंदर होही, त मोर दमांद कतिक सुंदर होही। मने मन प्रसन्न चित होगे। कोन ह? माता मैना। तीसरा नंबर में कदम रखिस कोन? पवन देवता हा। पवन देवता जइसे कदम रखिस कथे, "नारद, इही हरे का मोर दमांद?" "अहू नोहे दाई, ए तुंहर घर के पंखा कूलर ए," किहिस। "अई, पंखा कूलर ए, हाव, हवा देवइया हे कि धुकइया, वा भीतरी कोती ओई लाव," किहिस। वहू आगे, धीरे धीरे करके सब झन आगे। आखिरी में कदम रखिस कोन? ब्रह्मदेव ह। ब्रह्मदेव देखिस तहन कथे, "नारद, ए त नो हरे मोर दमांद, चार ठन मुड़ी हे ददा," किहिस। घर के चौरदार मन नी बाँचही, चारों मुँह म खाही ते, हे नी? "ए नोहे दाई, ए तुंहर घर के लिखा पढ़ी करइया ए वो, मैनेजर," कथे। "अई, मैनेजर ए गा? तब तो बन गे ददा, मैं डर्रा गे रहेंव, चार ठन मुड़ी कहिके," कथे। अउ सब झन आगे। आखिरी में आइस कोन ह? भगवान भूत भवन भोलेनाथ जी महाराज। जइसे माटी म कदम रखिस नारद जी महाराज, जोर से चिल्लाइस, "दाई, इही हरे तोर दमांद," किहिस। जब भगई भागिस नारद जी महाराज, हो हो। छुपल्ला भगा गे भइया। जइसे भगवान शंकर के विराट रूप ला देखिस माता मैना, आरती के थारी ल पटक दिस, लोटा के पानी ल पटक दिस, अउ माता मैना बेहोश हो गे दाई। भगवान शंकर के विराट रूप ला देखिस माता मैना, आरती के थारी ल पटक दिस, लोटा के पानी ल पटक दिस, अउ बेहोश हो गे। हाँ, अतका ल देखिस तहन ओकर गन मन कथे, ओला भड़काए के चालू हो गे। ये कैसा ससुराल है जी, हैं? दमांद को देख के सास आरती के थारी पटकेगा, लोटा के पानी पटकेगा। चलो बाराती वापस लेकर के जाएंगे। भगवान शंकर कथे रहा रहा। हाँ, त गृहस्थ ल कइसे होना चाहिए मोर भाई? त भगवान शंकर बरोबर होना चाहिए कथे। भगवान शंकर कथे, हाव जी, मोर होवइया सास भले आरती के थारी ल पटकिस, लोटा के पानी ल पटकिस, लेकिन काबर पटकिस जानथो? एला जान लेव पहिली, तेकर बाद में कहू कथे, काबर पटकिस गा? ओकर गन मन कथे, काबर पटकिस, ले त बता। भगवान शंकर कथे, ओ आरती के थारी ल पटकिस जी, काबर पटकिस? काबर कि मोर माथ में देख का हे, माथ में का हे, का हवे? ए का हे तेला देख, बरत हे बग बग ले तेला किहिस। दूज के चंदा, अउ जेकर माथ में साक्षात दूज के चंदा हे, ओकर आघू में आरती के दिया ह टिमटिमात हे, तेकर अंजोर का काम के, तेकर सेती ओ आरती के थारी ल पटक दिस किहिस। अतका च ला सुनिस तहन गन मन कथे रहा तो, आरती के थारी ल तो चंदा के अंजोर के सेती पटकिस, लोटा के पानी ल काबर पटकिस होही जी? त अतका ल नी जानस बइहा, ए मोर मुड़ी ल का निकलत तेला देख कि सिर में जटा, जटा में गंगा निकले, गंगा के धार हो, जेकर सिर से साक्षात गंगा निकलत हे, ओकर आगू में एक लोटा पानी का काम के, तेकर सेती लोटा के पानी ला पटक दिस किहिस। बोलिए भूत भवन भोलेनाथ महाराज की जय। ये होथे गृहस्थ, लेकिन हमर जीवन में कहाँ पाबे? कोनो परोसी एक कनिक कहीं पिता के बारे में कहि दिस नी, तोर ददा अइसे करिस कहिके, बिना जाने सुने जाके बाप के कालर ला धर लेथे आदमी ह। हाँ? मने घर के आदमी ऊपर कभू विश्वास नी करे, दूसर कही तेकर ऊपर फट ले विश्वास कर लिही। हाँ? गृहस्थ को कैसे होना चाहिए? तो भगवान शंकर जैसे होना चाहिए। और भगवान शंकर जैसे गृहस्थ अगर हो जाए तो मजाल काकरो घर में जहाँ ईर्ष्या, द्वेष, लड़ाई हो सके, काकरो घर में लड़ाई नहीं हो सके कि जब भगवान शंकर जैसे अगर गृहस्थ हो जाए। तेकर सेती काय करे ल पड़ही कि त आदमी ला अपन जीवन में हमेशा श्रद्धा और विश्वास, ये दोनों चीज ला हमेशा अपन दिल में रखना है, अपन मन में रखना है किहिस दाई। हाँ, श्रद्धा और विश्वास, ये दो चीज है, जेकर अगर विवाह हो गए तो निश्चित ही वो घर के माटी में, वो घर के अंगना में कभू दुख नहीं आ सके, ओकर जीवन में कभू दुख नहीं आ सके किहिस। त श्रद्धा विश्वास काय वो? श्रद्धा विश्वास काय? रामचरित मानस में किहिस, भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ, याभ्याम विना न पश्यंति सिद्धः स्वांतस्थमीश्वरम्। भगवान शंकर साक्षात विश्वास के स्वरूप है, माता पार्वती साक्षात श्रद्धा के स्वरूप है किहिस। श्रद्धा और विश्वास अगर मनखे के जीवन में हो जाए तो ओकर जीवन में कभू दुख के आगमन नहीं हो सके किहिस। हाँ। त श्रद्धा काय अउ विश्वास काय, इसने कहाथन ते मोला समझ नहीं आत होही, मुड़ी ल खजवात हे, का होही दे इसी के। अच्छा चलो, अब तुमन ला उदाहरण में बताय ल पड़ही तब समझ आही, है नी? अच्छा, शिव जी में जल कोन कोन चढ़ात हो, हाथ उठाओ। शिव जी में जल चढ़ात हो ते मन हाथ उठाओ, उठाओ दाई उठाओ, बेझिझक बिल्कुल। कल्पवृक्ष है, यहाँ बैठे हो, जैसन कहू तैसन होही। हाँ, जे ईमानदारी से, मैं चढ़ात हूँ भाई, ईमानदारी से हाथ उठात हूँ। और जे जे मन चढ़ात हो ते मन, भैया मन हाथ उठाओ, जे जे मन जल चढ़ात हो। एक झन, दू झन, ए डहर। उठाओ ना वो, काबर शरमात हो? हाँ, बहुत बढ़िया। ताली बजाओ इकर मन बर, जे जे मन शिव जी में जल चढ़ात हो, जल अर्पित करत हो। अच्छा, शिव जी में जल अर्पित करत हो, ए काय? आप सबके श्रद्धा है। बढ़िया श्रद्धापूर्ण का करत हो, नहायन खोरेन बढ़िया, और का करेन, दीपक जलायन, अगरबत्ती जलायन, एक लोटा पानी धरेन या एक बाल्टी पानी धरेन, भगवान भूतवान भोलेनाथ जी महाराज के शिवलिंग में जाके बढ़िया जल चढ़ाथन कि हे प्रभु, ये जल आप स्वीकार करो। बढ़िया बात है। अच्छा, अतका झन बैठे हन ते में दिन भर में एको घांव झूठ कोन कोन नी बोलो, हाथ उठाओ। या, काकरो हाथ नी उठिस जी। अब दोनों के संबंध है ना, याद रखो। अभी बतायो ना, जो आप शिव जी में जल चढ़त हो, आपके का है? श्रद्धा है। लेकिन विश्वास क्या है? तो रामचरित मानस में कहा, भवानी शंकरौ वंदे श्रद्धा विश्वास रूपिणौ। भगवान शंकर ला विश्वास के स्वरूप किहिस दाई। भगवान शंकर का है? विश्वास है। और भगवान शंकर ला किहिन का? सत्यम शिवम सुंदरम। सत्य ही शिव है और शिव ही सुंदर है। ए डहन कहात भगवान शंकर ह सत्य है, अउ ए डहन कहात भगवान शंकर ह विश्वास है। मने जान डर कि हम शिव जी में जल चढ़ाथन, वो काय हमर श्रद्धा है, लेकिन शिव जी में जल चढ़ाए के साथ साथ अगर हम झूठ के सहारा लेथन, याद रखो दाई, आप जीवन पर्यंत जल चढ़ाओ शिव जी में, शिव जी में आप जीवन भर जल चढ़ा लो, लेकिन अगर झूठ के सहारा लेत हो तो आपके जीवन में कभी ओकर फल मिलने वाला नहीं है महाराज। याद रखो मेरे भाई। हाँ, जीवन भर में भले एक बार जल चढ़ाओ, लेकिन जीवन में अगर सत्यता है तो जीवन भर आप ला वो एक लोटा जल ह फलित करही, जीवन भर आप ला वो एक लोटा जल ह फल प्रदान करही। ये विश्वास है। मने भगवान शंकर साक्षात बताथे कि मोर कर अगर आओ तो विश्वास के साथ आओ, विश्वास अर्थात साक्षात सत्य के साथ आओ। हाँ, आप तो जीवन में नान नान बात में झूठ हो गए हे, है नी? चाय पियस रे? वाह, नी पियन, गौकिन नी पियन, ऐसे कहाथे, है नी? एक ठन चाय तक ला पिए बर झूठ बोल देथे मनखे। ए बहू, ए देकर 100 रुपया रही, देखेस का वो? हम नी जानन दादा। अउ गठिया के धरे हे, मड़ई जाबो त काम हे, दई फुग्गा लेके गई। लइका बहिनी, ते काय? नान नान जीवन में आज झूठ हो गए हे दाई हमर जीवन में। आज मोबाइल निकले हे तब ले ज्यादा झूठ, है नी? मोबाइल निकले हे तब ले ज्यादा झूठ। अब दूसर ला कोन कहे भैया, हर आदमी के जीवन में झूठ हे। रामायणों वाले मन घलो झूठ बोलथे, है नी? कहाँ पहुंचे जी? और भैया हम लोग तो पहुंचने वाले हैं, ये पहुंचने वाले हैं, ऐसे कही। हाँ, आधा घंटा हो गया देखत नहीं, कैसे नहीं आए दादा, ऐसे कही, है? कहे के तात्पर्य, अब सत्यता जीवन में हर चीज सत्य काकरो जीवन में नहीं हो सके दाई, झूठ तो अहिच हे, लेकिन जतना हो सके झूठ के सहारा कम लेवन, तो निश्चित ही हमर जीवन में विश्वास अर्थात भगवान शंकर की कृपा होही। तो श्रद्धा और विश्वास दोनों के जीवन में होना अत्यंत आवश्यक है। आज माता मैना बेहोश हे, कथे का मोर दमांद ह सुंदर नहीं है, अतकच ला देख के मोर दमांद ह सुंदर नहीं है, अतका बात में आज माता मैना के जीवन में दुख आ गे दाई। भगवान शंकर कथे, "अइसन में काम नहीं बने भैया, त कैसे किया जाए? सुंदरता कर सुंदर करी, सुंदरता से भी ज्यादा सुंदर स्वरूप।" जब भगवान शंकर माता मैना ल दिखइस, माता मैना खुश हो गे, "अई हाय, मोर दमांद असन सुंदर कोनो नहीं है। चलो, चलो, बिहाव के तैयारी करो," किहिस। महाराज ला बुला डरिस, बढ़िया महाराज मंत्र पढ़त भैया, "ओम गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात पारब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः। छत्ता पनही देखो कुत्ता ना ले जाए स्वाहा।" अब काला हाँसथो, तहू मन तो उसने आरती गथो, नी जानत हन। मंदिर जही मन तई कर आरती गवई ल देखबे, कइसे कथे ते। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। अतकच ला कहियो, पाछू डहना लहुट के देखथे। ओम जय जगदीश हरे, स्वामी जय जगदीश हरे। अउ मोर 75 रुपया के सैंडिल ला कोनो झन धरे। ओम जय जगदीश। हाँ, मने जतिक ध्यान पूजा करे में नी रही, तेकर ले ज्यादा ध्यान लहुट लहुट के चप्पल ला देखे में रथे, कोनो धर के झन लेके जाए दाई, ऐसे कहि के, है नी? त भगवान शंकर के जब बिहाव होइस ना, बढ़िया मंत्रोच्चारण हो गे, बढ़िया भांवर वांवर पड़ गे, भांवर ला पड़िस तहन भैया टिकान बइठार दिस। त पहिली के जमाना में कामे टिकान बइठारे दाई? ये मन जानही सियानहिन मन। कामे टिकान बइठारे पहिली? गाड़ा के जुड़ा, गाड़ा जुड़ा रख दे, ऊपर में पीटे पेरा ल बिछा दे, पीढ़ा वाली हो, पीढ़ा कथे, पीढ़ा में बइठारी। गाड़ा जुड़ा रखे अउ पीटे पेरा ल बिछा दे ना बबा, बबा मन जानत होही, बरतिया कामे आए पहिली। हाँ, गाड़ा भैंसा, गाड़ा बइला म, है नी? तब गाड़ा भैंसा के बड़ दुख, भैंसा मन चिखला देखे तहन उही डहन तीर दे। त अब चिखला म लेग गे नहीं, चिखला म कोनो लेग गे, त दूल्हा बइठे, त उबुक चुबुक हो जाए, उही डहन चिखला म लद्दी म बोरा गे। अब अभी के मन तो एक ठन गुलाल घलो अइसे लगात लगात गिर जही कपड़ा म, त चार घांव साफ करथे, गंदा हो गया, गंदा हो गया, अइसे कहिके, है नी? त पहिली के जमाना के मन कइसे करत रहिस होही? त पहिली के जमाना म गाड़ा जुड़ा रहय, गाड़ा जुड़ा रख दे, ऊपर में पीटे पेरा ल बिछा दे, सुने, अउ पीटे पेरा ल बिछा के टिकान बइठारे, त 3 घंटा के टिकान में दूल्ही दूल्हा के पाछू डहा फोरा उपक जाए। अउ पहिली गर्मी में बिहाव होय दाई, जानत हो, अभी कोरोना आहे तब ले ठंडा वंडा सब में होथे। हाँ, पहिली गर्मी में बिहाव होय ना गा, मार्च के बाद बिहाव चालू होतिस, त गर्मी में वो पीटे पेरा गर्मी हे दादा, वो पीटे पेरा म अगर बइठबे 3 घंटा त मरबे माजबे ले थोरन ही काही, है नी? अब अभी कूलर सेट निकल गे, पंखा सेट निकल गे, सोफा सेट निकल गे, वह गद्दा म बइठना हे दादा, बढ़िया गद्दा वाला म टिकान बइठारही त सोफा सेट में टिकान बइठारही, अब आजू बाजू बढ़िया कूलर सेट, पंखा सेट म सुरसुर सुरसुर हवा चलत हे, ढेड़हिन ढेड़हा मन ला बड़ सुविधा। त पहिली जमाना म ढेड़हिन ढेड़हा नी लगन काहे, काबर दिन रात भर धुके लागही, ददा नी बाँचबो, अइसे कहि नी रहन हम ढेड़हिन ढेड़हा काहे। अब अब के ढेड़हिन ढेड़हा मन ला भारी सुविधा, चार घांव दूल्ही दूल्हा ल धूक, त रात भर अपन आप ला धूकत हे। सुतत हे, कई झन मनोरम जा रथे, अइसे मुंह ला, नी, त ते काय, अब बढ़िया का निकल गे, सुविधा निकल गे। पहिली के जमाना म सुविधा नी रहिस, त भगवान शंकर का किस, बढ़िया बिहाव होगे, अउ बिहाव संपन्न होइस, दाहिन कथे, राजा हिमांचल ला कथे भगवान शंकर ह, ले गा, बढ़िया बिहाव मन तो होगे, अब का करो, त बिदा करो, अइसे किहिस। का करो? बिदा करो। वो राजा हिमांचल कथे, "वाह, रुक जाओ दमांद, दू चार दिन रुको जी।" भगवान शंकर कथे, "नहीं गा, नी बनी, सुन, बर बिहाव होई तहन ससुरार में ना दमांद ला जादा दिन ले नी रुकना चाहिए।" अउ सही बात हे, जतका दमांद हो ते मन सुन लेव, ससुरार में कोनो पोजीशन बढ़ाना हे ना, त ससुरार में जादा दिन ले झन रुको, काबर केहे घलो गे हे, दू दिन ससुर, तीन दिन दमांद, अउ जादा दिन रुके तहन कुकुर समान। हाँसथे मन, बने बतात हों गा, कहावत हे ना गा, जादा दिन ले रुके तहन कुकुर समान होना अच्छे। नवा नवा बिहाव होय रही त देखबे ना, नवा नवा कोनो बिहाव होय ना त घूमे ल गे घर देखे, त पूछथे, कोनो देख डरिस दुकान उकान में, "अई, ओ दे काकर घर के आ?" अइसे कि पहिली बार देखत हों गो, अइसे कि त ओकर वहाँ पोजीशन ला देख ले, कहाँ रथे जानथो, सबसे ऊपर, "अई, ओकर घर के नोहे आ, दमांद बाबू, यहाँ दे।" अभी का हे वो दमांद बाबू, हाई लेवल में, ऊपर में, चारे दिन रही जाए, "अई, ओ दे काकर घर के आ, चार दिन होगे इहिंचे देख, ओकर घर के नोहे वो, दमांद, यहाँ दे।" अब बाबू चुप ले काट के पठेरा मड़ा दिस, दमांद बाबू होगे दमांद। अब कोनो एक महीना हो जाए, "अई, तरिया म नहाए ल थे दई, एक महीना होगे देखथों काकर घर के, ओकर घर के नोहे आ, दमांद टूरा।" ये, अब देख लेते हैं पोजीशन ला। आओ, एक महीना में दमांद टूरा होगे, दमांद बाबू से डायरेक्ट दमांद, दमांद से सीधा दमांद टूरा, त पोजीशन धीरे धीरे कम होत जाथे ददा। सही ठाए, नवा नवा बिहाव होय रही, कोनो शुरू घाम देखे ला ही नहीं, घर देखे ल गा, अथी नहीं गा, दोनों झन जोड़ी, त जोड़ी जांवर आए दोनों झन घर देखे ला, त दमांद कोनो सूते हे ना, सूत के नहीं उठे रही, अउ बेसन घोरा जाथे भजिया बने बर, त सेवई बन जाही, खीर बन जाही, पूड़ी बन जाही, काबर मोर दमांद आहे दई के, त ओला का करथे कोचक तू, "अई उठो न दमांद, जमा लेना भजिया को, फिर जो सो जाना," अइसे कहिके नहीं, काय ये दमांद के मया हे, नवा नवा बिहाव होय त 8 दिन रहन दे, खाए बर नहीं पूछे, छोड़ ना, 8-8 बजत ले सूते त कोन हो खाए बर पूछी, हे नहीं? त ए काय पोजीशन धीरे धीरे कम हो जाथे। भगवान शंकर कथे, "नी रुकों ददा।" काबर नी रुकों? ससुरार में जादा दिन ले रुके तहन पोजीशन मार खा जाथे, हे नी? चलो फट ले बिदा करो किहिस, त बिदा के बारी आथे, त बिदा के बारी आ जाथे ना, त देखबे जइसे बाजा बाजही ही, "पानी रे पिए पियत भर ले," ओहो, जब रोवई इकर मन के चालू होथे, हे, त रहा तो नजदीकी सगा रथे, ते मन तो नंगत रोथे। माने जे मन नजदीक के सगा ए, जइसे माता ए, पिता ए, भाई ए, बहिनी ए, या एकदम नजदीक के पड़ोसी अड़ोसी में, ते मन ह जादा रोथे, काबर ए बेटी भी जात हे दई, बने इहिंचे राहे, हमर घर आ जाए, उलुंग बुलुंग, हे नी? त अब जात हे बिदा होके, त बिदा होथे त सब देखे ल जाथे, ए बिदा हो दई के, दुरिहा दुरिहा के मन घलो आथे, त दुरिहा के मन घलो आ गे हे। अब ओमन ला रोवासी नी लागत, तब कइसे करही? ए सब झन रोवत हे दई, हमन नी रोबो, त हमर का कही, हमर अई नारी के जात हे, देख तो दई, एक कन आंसू घलो नी निकलिस के कही, हैं? तेकर ले का करही, ते मन स्टाइल पागे, कइसे? ए दे, अइसे लुगरा ल मुंह मूंदे रही, अइसे, ए दे, अइसे। ओ, के भरकाथे। आओ, सब झन रोवत ना, त एमन मुंह मूंदे रही, ओ, भरकाथे, देखत रहा। त जान डार, जेमन लुगरा मुंह मूंदे, ते मन स्टाइल मारत हे कहिके। सही ठाए। आओ, एको कन आंसूच नी निकलत, देखबे ना, मुंह भर ल मूंदे रही एमन, ओ, के भरकाथे, हे नी? हाँ? त बेटी बिदा होथे ना, त सब झन सकला जाथे, देखबे। त बेटी के बिदा म सबले जादा कोन रोथे वो? कोन रोथे? कोने मौसी कथे ते झगड़ा करवा दो का? ओमन तो सुते रथे ओतकी बेर। कोन रोथे गा बेटी के बिदा म सबले जादा? माँ कथे, महतारी मन तो रोथेच। ओमन तो नंगत रोथे, अस रोवई रोही देखबे, बाढ़ आ जाही तेकर ले। कई झन मन ला वहाँ ऊपर धावा चढ़ जाथे। "ले गो या, ले गो या, जोर के ले गो या।" कई बेहोश हो जाही दई, अइसे कही, हे नी? "पानी पियाव या, पानी लाव या," अइसे कही। अस रोवई रोथे देखबे, महतारी मन हा। मैं का करी, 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 करी डारों दाई। इहा, छोटे निसेनी, बड़े निसेनी बेटी। ते जाबे तहन हमर आलू बरी साग ला कोन रांधही बेटी का। अस रोवई रोही देखबे, जानो मानो 4-5 दिन ले भाते नी खइबा, नाक कान मन चोरबोर हो जाथे। कही देखना वो मोर ऊपर फेंक दे के, हैं? त 4-5 दिन जानो मानो भाते नी खाही तइसे नंगत रोही। अउ एकेच कन में बेटी ल बिदा करके घर डहन आन दे तहन इकर स्टाइल ला देखबे। अई, एदे झेंझरी के बरा रोटी भीतरान वो सुकारो। कुकुर बिलई खा दिही बेटी। अई, एदे स्कूटी काकर ए, टारतिस नहीं, माटी में खड़े कर दे। यार। एकेच कनिक में वहां नंगत रोही, किली बिली हो जाही बिचारी मन। अब एकेच कनिक में घर डहन आई तहन वहां झेंझरी के बरा रोटी भीतरा वो सुकारो कुकुर बिलई खा दिही काट ले तो। हैं? त एकर रोवई का का बेटे हे गा? त महतारी मन तो रोथे, लेकिन सबले जादा बेटी के बिदा म कोन रोथे? कोन हे पापा वाली हे? पापा कहा? पापा का बुता? पात भले पात हन हटा। ओला कथे पापा। बेटी के बिदा म सबले ज्यादा कोन रोथे? एक पिता, एक बाप। त महतारी के रोवई दिखथे, महतारी के आंसू दिखथे, लेकिन पिता के आंसू कभू नहीं दिखे। काबर कहे घलो जाथे मोर भाई कि बाप की पगड़ी होती है बेटियां, बाप की पगड़ी होती है बेटियां, माँ की रेशमी प्रधान होती है बेटियां, भगवान का दिया सबसे बड़ा वरदान होती है बेटियां। बेटियां घर की पुरानी खिड़कियां खोलती है और जिस घर में बेटी हो उस घर की दीवारें भी बोलती है, उस घर की दीवारें भी बोलती है। ये एक पिता जेन बेटी के बिदाई में सबले ज्यादा कोनो रोथे ना, त पिता मन रोथे दाई। काबर बेटी सबले ज्यादा मया कोन करथे? पिता मन करथे। और बेटा सबले ज्यादा मया कोन करथे? महतारी मन करथे। नी प्रमाणित हे, देख लेबे। कहूं कर कोनो लड़का जात मन झगड़ा होत रही, नी छाती ठोंकथे, "चल रे, असली महतारी के बेटा होबे, मेरे से लड़ के दिखा, काचू से भोंक दूंगा अइसे।" हे नी? काकर डहन उंगली उठ गे दाई? असली महतारी के बेटा होबे ते, त बेटा मन के पारी आथे त महतारी मन के डहन उंगली उठथे। असली महतारी के बेटा होबे त लड़ के दिखा, आ, अइसे कि, हाँ, अउ बेटी मन के बारी आथे त यहू मन कहि देथे, "चल वो, असली बाप के बेटी होबे, दू डब्बा गिल्ला मंजा ल घस के दिखा।" हे नी? अब काकर डहन उंगली उठ गे? असली बाप के बेटी होबे त, त बेटी के बारी आथे ना, त पिता डहन उंगली उठथे, अउ बेटा के बारी आथे त महतारी मन के डहन उंगली उठथे। अब एकर ले साफ पता चलथे कि बेटा मन ला सबले ज्यादा मया कोन करथे? महतारी मन करथे। अउ बेटी मन ला सबले ज्यादा मया कोन करथे? पिता मन करथे। एक बार जोरदार ताली के गड़गड़ाहट चाहूं सब ये माता पिता मन बर, जेन अइसनहा वक्त जब आथे, जब एक बेटी के ब्याह करे ला पड़ जथे अउ बेटी के ब्याह के साथ साथ ओकर बिदाई करे ला पड़ जथे। अब कुछ अइसनहा भाव हमर बीच में नारी शक्ति मन जेन ला शक्ति के दर्जा दे जाथे। आज माता पार्वती के बिदाई होए बर जात हे, शक्ति के बिदाई होए बर जात हे अउ नारी मन ला निश्चित शक्ति के दर्जा दे जाथे। का कथे दाई नारी मन ला? नारी शक्ति कथे। का कथे नारी? बने जोर से आवाज आना चाहिए। का कथे नारी? शक्ति। अउ एमन ला का कथे? नरवा शक्ति। सुने हो का कभू? नी कहे ना? नारी मन ला शक्ति के दर्जा दे जाथे। तेकर सेती चंद शब्द मैं कहना चाहूं कि कौन कहता है महिलाओं में जोर नहीं होता? कौन कहता है महिलाओं में जोर नहीं होता? महिलाओं के होने से कभी शोर नहीं होता। आजमाना है तो आजमा कर देख लो मेरे मित्रों, ग्राम चिंगली की महिलाएं किसी बात पे कमजोर नहीं होता, किसी बात पे कमजोर नहीं होता। ए डहर के मन कइसे ताली नहीं बजाव गा? एक अंगुल के डहर बोलत कहिके। तहू मन कम नहीं हो भैया हो, तुहरो बारे में चंद शब्द कहना चाहबो कि माँ बाप की सेवा किसी ताप से कम नहीं, माँ बाप की सेवा किसी ताप से कम नहीं। अगर हमारी माताएं महारानी लक्ष्मीबाई है तो आप लोग भी महाराणा प्रताप से कम नहीं, आप लोग भी महाराणा प्रताप से कम नहीं। ये सुंदर से भाव जे रहिसे आज भगवान भूत भवन भोलेनाथ जी महाराज अउ माता पार्वती के बिहाव होगे। माता मैना जेन हे माता पार्वती ल गोदी में बइठार के सुंदर ढंग ले समझावत हे दाई कि देख बेटी, जाय बर जात हस ते ससुराल, पति के सेवा करबे, पति परमेश्वर ए, सास ससुर के सेवा करबे, पति ल भोजन कराबे तब ते भोजन करबे, सास ससुर ला भोजन कराबे तब ते भोजन करबे। ये सुंदर से आज भाव एक महतारी के एक बेटी के प्रति। ले ना जलात हस ते जला न फट ले जी, अउ पीला बत्ती ल जला के बहु रब ले बंद कर दी, देखत हस। अउ मैं देखत हूँ कतिक बेर के पीला बत्ती ल कइसे नहीं जलात हे, 1 घंटा के हे के। अभी घुंघवाए बर हन गुरुजी, अभी तो घुंघवाए बर हन, अभी फपके नहीं हन, है ना दीदी? घुंघवाए बर हन, अभी फपके नहीं हन। रुको ना गुरुजी, अभी बिदा के पता चपके नहीं हन। बिहाव अभी बरतिया मन आए हे, बिहाव में बरतिया मन आए हे, त शक्कर ला घोरे नहीं हन। अउ रुक जाओ गुरुजी, एक कन अउ, अभी तो बिदा के रोटी ल जोरे नहीं हन, अभी तो बिदा के रोटी ल जोरे नहीं हन। हव, आहन ना त भैया कहात रहिसे, उद्घोषक भैया ह, कि मेहमान आथे त काय करे जथे कहि, त मैं नोनी ल बतात रहेंव, सेवई बनथे कहि। हे नी? त कोन कोन जाहू, जाओ बना के रखो सेवई, फेर इहाँ उठबो तहन जमाबो। हाँ, भैया बतात रहिस ना मेहमान, अब बिहाव घलो चलत हे, अब बिहाव में खीर पुड़िया मन तो बनथे, हे नहीं? हाँ, चलो ठीक हे, आवा हमर अवैया वो मंचस्थ मंडली मन आ गे हे, तभो ले मन पीला बत्ती नी जलात हे। चलो, अब हो सकथे भात खइये मन, हे नी, भोजन ग्रहण करही। मैं जान रहे हूँ तुहर मन के फीलिंग ला। अब भाई मन बर ताली बजाओ, एक बार ताली बजाओ जोर से। हाँ, एकर बाद सुनहू, तलगा से मन भोजन करत हे, तलगा से कनो गोठिया लेथन। अउ चार मंच हे दाई रगड़ के, अउ चार मंच में पहला नंबर के मंच हमन के बज गे, देखत हो? के बज गे? 3:30, मने 4 बजे भी, 5 बजे दूसरा बैठबो, 7 बजे उठबो, कोन जनी ददा आज 2-3 बज जाही, तइसे लागथे। चलो ठीक हे, भाई मन एक मंच के मार के आगे, मैं जान रहेंव, काबर गुलाल लगे हे ते बतावत हे। चलो ठीक हे, अब एक भजन लेबो, भजन के बाद थोड़ा से ज्यादा नहीं, भैया मन के मानस मंडली तिकर खाना खात ले, भोजन ग्रहण करत ले, कुछ पल आप जम्मो झन के संग जुड़बो, भजन करबो ना। अच्छा, असकट तो नहीं लागत हे तुमन ला भैया हो? नहीं लागत ना? तो वही हिसाब से रात भर इंचे रुक जाबो का? हाव कथे हो। चलो ठीक है, बोलिए रामचंद्र की। चलो जोरदार ताली बजाना है भजन के संग। वाह, मार पड़पीट पड़पीट ठोंका, जानो मानो हमन सांप अउ मुसवा के लड़ई दिखाबो ते। इकट्ठा नहीं बजाना है गा, भजन के संग ताली बजाना है, इसे ही भजना है सबला, ठीक है। ताली बजाना है दाई बढ़िया, काबर जे ताली नहीं बजाय तेकर डेरी हाथ रुसा जथे। वो पैड बजात हे चंदू भाई, चंद्रहास नाम हे ओकर। ओकर डेरी हाथ रुसा गे रहे, "एला बजाना रे, मैं नहीं बजाओं।" "अरे बजाना रे, मैं नहीं बजाओं।" पाछू डहान खींच दे, "त काबर नहीं बजास?" त डेरी हाथ ला हमेशा शिकायत रथे जेवनी हाथ से। कइसे? "जतका बने बने काम हे तेल जेवनी हाथ करथे, मोला संग लगा लेतिस ते का हो जतिस।" है नी? भगवान के कोनो आरती करे बर होही, अपने सट ले अगवा जथे, मोला वहां रपटा करा संग हेरथे कहा, आधा बीच में वो ए कर, ए दे, हैं? कोनो साधु गुरु आहे, ओकर पांव परे बर होही, सट ले अपने अगवा जथे, टप टप बीन देथे भगवान। भगवान के भजन करे ल कबे, ताली बजाय ल कबे, त वहां माड़ी पीटथे दोखहा हा, मैं का करंव वो, कइसे करंव वो, लालिब्बा गला में। डेरी हाथ ला हमेशा शिकायत रथे जेवनी हाथ से, जतका बेकार काम हे ते मोरे। सुबह सुबह कोनो लइका के नाक बोहात त सट ले मोला लेग जथे ला तीर के, त कहां तीरो, है नी? अउ जतका डिफाल्टर काम हे ते मोरेच भगवान, सुबह शाम के हार्ड ड्यूटी घलो मोरेच का। त कइसे तारना हे डेरी हाथ ला? दोनों हाथ ला उठा के ताली बजाना हे दाई, अइसे ही, ये दे, दोनों हाथ ला। चलो हाथ ला उठाओ, दोनों हाथ ला। हाँ, रा, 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 रा। अहे मत होय ददा, लइका धरे होते मन झन उठाहू, अजरंग ले कचरा जही, नी बाँच। त धोखा हो जाथे कई घांव, सुरता नी आय, लइका ल पाए हाथ ला उठा देबे त ले तो कचरही त नी कचरही, है नी? एक ठन गांव उसने गे रहन, अउ काहे बीच बीच में चाय बांटथे, नींद मत लागे कही, अउ सब ला चाय दे रहा है, अउ मैं चिल्लात हों जोर जोर से, "दोनों हाथ ला उठा के ताली बजाना है, दोनों हाथ ला उठा के ताली बजाना है।" एक झन बबा चाय धर रहा है, हाथ ला उठा दी, चाय मुड़ी में झलका। ले, उपराहा म चेंदवा रहा है बेचारा, 108 में जोर के लेगे लाग गे। त हिसाब से ताली बजाना है, ठीक है? बोलिए राजा रामचंद्र की। चलो, सब लोग बढ़िया ताली के साथ भजन करना है और बढ़िया आज के आनंद लेना है। ठीक, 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 ठीक। ठीक, ठीक। हेलो, हेलो, ठीक, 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 ठीक। भरत प्रिय राम, राजा राम चंद्र की जय। जीवन के ये का हे ठिकाना, जीवन के ये का हे ठिकाना, सबके संग मा आना जाना रे। बीत जाए ना तोर उमरिया, आना मन मा लगा ले जहुरिया। भरत प्रिय राम, राजा रामचंद्र की जय। चलो बाबा, आज सुंदर ढंग ले माता पार्वती के बिहाव होगे। माता पार्वती ला बिदा करे के पहिली माता मैना गोद में बइठारे हे, गोद में बइठार के बढ़िया समझावत हे, देख बेटी, आज ले ते जावत हस ससुरार, पति तोर परमेश्वर हे, पति के सेवा करबे बेटी, सास ससुर के सेवा करबे, पति धर्म के पालन करबे। नारी के जीवन में कभू दुख मत आए, तेकर बर काय करे लगही? त नारी अगर अपन एक धर्म के पालन कर ले, पति धर्म के पालन कर ले, त ओकर जीवन में कभू दुख के आगमन नइ आ सके, किहिस दाई, कभू दुख के आगमन नइ हो सके। हव, त माता मैना बढ़िया समझावत हे, देख बेटी, जाए बर जात हस ससुरार, पति के सेवा करबे। हव, आजकल के मन कइसे समझत हे? आजकल के मन बदल गे हे समझई ला। देख बेटी, जाए बर जावत हस ते ससुरार, बीच में किसमिस डलाए वाले खुरमी रोटी जोरे हों, तेल ते खाबे। नहीं, अउ नमकही वाला कटवा रोटी जोरे हों, तेल दमांद ला बोजवाबे खा। हाँ, एको कन झगरा हो जाहू त आ जाबे लहुट के, गेट ला खोल के रखे हों कहात हे, नहीं। हाँ, बइठो न दाई, कहाँ जात हो? ले देखा तो कते जनम के दुश्मनी निकालत ते। अपन जात हे, जात हे, दू झन ल अउ धर के लेगा, "चल या, चल, चल, भात खाबो इसके," हे नहीं? हाँ, काहे तुही मन हमर फसल हो गा, एको झन उठ के रेंगे ल धरथो तहन जी धक ले करथे। किसान मन ला देखबे, अच्छा 3 महीना रगड़ के मेहनत कर रथे, धान ला बोथे त गा, जइसे बाली निकले ल धरही तहन माहू कीरा झूम जथे, अउ माहू कीरा लगथे तहन किसान मन के जी धक ले करथे, दई चुहक दिही का भगवान, एसो फसल बने नी होही का, हे नी? उसने तुमन हमर फसल हो, एको झन उठ के रेंगे ल धरथे तहन जी धक ले करथे, दई उठ के रेंग दिही का भगवान, आज के रामायण नी जमही का कही, हे नी? तो निवेदन है, कोई माई लोगन अपने जगह से नहीं उठेगा, उठेगा त किरी है किरी, इधर उधर जा सकते हो भाई, बाकी आके बैठ जाना है कहा, हे नहीं? हाँ, किहिस का बेटी ला अच्छा शिक्षा दो, बढ़िया समझाओ किहिस। माता पार्वती ला समझावत माता मैना, देख बेटी, पति परमेश्वर हे, पति के सेवा करबे, पति ल भोजन कराबे तब ते भोजन करबे, सास ससुर ला भोजन कराबे तब ते भोजन करबे। अच्छा, हाथ उठा तो, अतका झन में कोन कोन अपन पति ल खवाए के बाद खुद खथो? उठाओ ना, मैं देखना चाहत हों, पतिव्रता नारी कोन कोन हे। हाँ, उठाओ, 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 शर्मा मत। जे जेन खथो, पति ल खवाए के बाद खुद खथो ते मन ह। देख लेव गा, काकर काकर घर के हरे। खथे धन नी खाए, वाह, हाथ नीचे हो गे। हाँ। पति खाएच नहीं, अघवा के इही मन जमा देथे, हे नी? अब स्टाइल पा गे हे, गारी झन खान के। लइका कोनो रोवत हे, "भात खाबो दई, अब्बड़ जोर से भूख लागत हे, भात खाबो।" ओकर महतारी भड़क, "चुप रह बे, नी खाता हा। तोर ददा कदरहन घूमे ल गे, भात खाबो कथा, अही तब खाबो, चुप।" अइसे कही। अब लइका जादा भूख मरथे, त नी रहि सके। "भात खाबो दई, अब्बड़ जोर से भूख लागत हे।" "ले मरबे, बोजबे, लानत हों।" अब लइका के पेट कतिक बड़ वो, हैं? नानचुन पेट, अतकी म अतकी ल खाही, त जबरन वहां एक थारी ल चपक के जोर के लेही। "ए देखा, बोज," अइसे कही। लइका बड़ा कन ला देखथे, तहन दंदर जथे गा, "अति कुछ उन ला नी खा सकन वो, हम अति कुछ।" अरे खा भले खा ना रे, बांच जही तेल में जमाहूं कहा। अतका सन ला लइका खात, बाकी ल ओकर महतारी जमात। धो धुआ खपलत तब ओकर ददा आथे, ओकर बर भड़क जथे, "ई घर में नान नान लोग लइका हे, नी जानत होबे, कहाँ गे रहे?" वो रामायण होते डहान तो गे रहे, वो सुने ल, वाह, उहाँ का पेट भरही, लइका ल कोन धरही? ये, त मैं तुमन ला खा डरिस होही कथों वो, कहाँ खाबे? लइका अतका सन छोड़ दिस तेल खाहन कहा, त पेट भरहा जमात रहे। हाँ, आदे मन हमन ला कथे काया कहा, तुमन ला नी कहान, वहा डहन के बात हे। हमर नारी मन तो पतिव्रता नारी हे ना दाई। हाँ, त माता मैना समझावत हे, देख बेटी, पति के सेवा करबे, पति ल भोजन कराबे तब ते भोजन करबे, सास ससुर ला भोजन कराबे तब ते भोजन करबे। बढ़िया बेटी के बिदा होए जात हे, माता पार्वती के बिदा करे बर जात हे, त रहा तो परघौनी के बेर सबले जादा जोश काकर भड़कथे? बरतिया परघौनी के बेर सबले जादा जोश काकर भड़कथे? काकर का? एमन जादा जानही। काकर? बरतिया मन के। अस नचई नाचही, अस नचई नाचही, देखबे, नंगत नाचथे, हाव। अब बेटी के बिदा के बेर जोश सबले जादा काकर भड़कथे? काकर? लोकड़हीन मन के। नाना के कथे कोन हरे? नाना के जोश भड़क। लोकड़हीन मन के गा, देखबे जे मन नी जान दई, हम नी जान गे दई, हम नी जान गे दई, कि कहत रही तिही मन अघवा के बेग ला जोर के निकल जही, चलो न दई के, हे नी? त बिदाई के बेर सबले जादा जोश काकर भड़कथे? लोकड़हीन मन के, मन भड़क जथे, "ए खतहा बजनिया मन कहाँ हे वो? अतिस नी बजातिस, फकत खा खा के सुतत हे," अइसे कही, हे नी? त तुहर गांव बाजा हाबे त नहीं हे? बाजा हे त नहीं हे? का बाजा? कोन हरे बैंड बाजा कथे ते? जेकर नामे बैंड हे ते कहाँ सोज बाजही, हे नी? पहिली के जमाना म बाजा मन रहय, कइसे? का का बाजा रहय? बतात रहिस मन गुदुम बाजा कहा। पहिली के जमाना म बाजा मन रहिस बढ़िया, दफड़ा, दमऊ, गुदुम, हे नी? झुनझुना, मोहरी, बेंजो, एमन पहिली के बाजा रहय। त पहिली के बाजा मन जब बाजे ना, त सुर सुराट से बाजे, मने एक दूसरा से गोठियाए बाजा गीजा मन, सुने? बताओ त नहीं बताओ? कइसे मुड़ी ल गड़िया देथो? पहिली के बाजा मन हा बढ़िया बाजे, अउ अभी के बाजा कहाँ के पाबे? यहाँ बड़ बड़ रही बाजा मन, देखबे, जतिक बड़ आदमी नहीं, ततिक बड़ बाजा, तहाँ रेंगत हे धुसुर धुसुर कस टूटी होए कस, हे नी? त पहिली के बाजा मन बढ़िया सुंदर ढंग ले बाजे। त रात कन कोनो 12 बज गे, अउ बेटी के बिदा होना हे, त ये लोकड़हीन मन चिल्लाथे, "खतहा बजनिया मन कहाँ हे वो? बजातिस नहीं, खा खा के सुतत हे।" त उत्ता धुरा दफड़ा वाले उठथे, "ददा, बजाए के बेरा आगे, भइगे, बेटी के बारी आगे, बेटी के बिदा के बारी आगे, बाजा बाजही तब एमन रोही।" त दफड़ा वाले तरमारा के उठथे, अंधियार में उत्ता धुरा काड़ी ल खोजथे, ले देख पातर काड़ी ल अमरइस, फेर खोजिस त मोट्ठा काड़ी ल अमरइस, त दफड़ा वाले ह अपन दफड़ा ल धर के लफड़ा करत हे। कइसे? दफड़ा वाले के मोट्ठा काड़ी कहा दनादन, त पातर काड़ी कथे फोकटे फोका, दनादन, फोकटे फोका। अउ जब बाजथे त कइसे बाजथे? दनादन फोक, दनादन फोक, दनादन फोक, फोक, फोक। ए तो, अब इही दफड़ा कोनो देवारी में बाज गे त, दनादन कुम्हड़ा कोचई, दनादन कुम्हड़ा कोचई, दनादन कुम्हड़ा कोचई, कुम्हड़ा कोचई, कुम्हड़ा कोचई। हे नी? त एकर संग देवइया रथे, यहा बड़ बिलवा गोमहा, कनिहा म बांधे रथे, मार दुचरत रथे नंगत। का बाजा कथे गा? हाँ, उही त बतात हे गुदुम बजइया मन। गुदुम एंड निशान। हाँ, त गुदुम वाले गुदुम का कहत हे जानथो? कक्का बड़ा पाँव पर, जल्दी जल्दी कर। कक्का बड़ा पाँव पर, जल्दी जल्दी कर। 10 घंटा ल ही हा हा करत हो, हे नी? काबर बेटी के बिदा होवइया हे, त गुदुम वाले गुदुम बतात हे, कक्का बड़ा पाँव पर, जल्दी जल्दी कर, ही ही मत करो कहिके, हे नी? हाँ, त ओकर दोनों झन के संग देवइया रथे, कनिहा म बांधे रथे, नंगत पड़पी पड़पी मारथे। का बाजा कथे? टासक। नाम हे पड़पड़ी, छाय हड़बड़ी, आधा रात कन टासक वाले के टासक का कहत जानथो? का सागे, का सागे, का सागे, का सागे, का सागे। त टासक वाले के टासक पूछत, का सागे, का सागे के, हे नी? काबर रात कन हो गे हे, अउ जाए के बेर अउ खाए ल मिलथे कहिके गा। काबर अभी बरतिया मन ल पूछथे, कको झन बांचे हो का गा, भात साग खाहू का, अइसे कही। त टासक वाले के टासक पूछत, का सागे रे? त ओकर बतइया रथे, अतका बड़ धर रथे। का नाम हे? कुड़बुड़ू एंड डमऊ। डमऊ वाले अपन डमऊ नी बजात रथे का? हे नी? त टासक वाले के टासक पूछत, का सागे रे, का सागे रे? त डमऊ वाले के डमऊ बतथे, सेमी खुला, सेमी खुला, सेमी खुला, सेमी खुला। हाँ? अब पहिली के जमाना म रहय गा, ये खुला करके रखे ना दाई, भांटा खुला हे, सेमी खुला हे, मन ला करके रखी, मन ला रांधे। पहिली के जमाना म कहाँ के पाबे जिमी कांदा अउ पटवा भाजी ला, ओमन अभी चूरथे। पहिली के जमाना म इही मन ला रहय, उही मन ला रांधे। त बतावा, सेमी खुला, सेमी खुला, अउ सबो झन ला एमन ला संघेर के चलथे। नंगते झूल झूल के बजथे। का बाजा कथे? झुनझुना। त झुनझुना वाले के झुनझुना का कहत? झंझटक पुदक, झंझटक पुदक, झंझटक पुदक, झंझटक। ये दे, एक ठन छर्रा फेंका गे, एक झन के तरवा ल फट ले पर गे, ओ गिंगिया गे। अरे देखो न भइया, देख के बजाओ, मेरे तरफ आ रहा है, इसी, ठीक हे नी? अब सबो बाजा संघेर के चलथे, बड़ जन हनुमान बरोबर मुहूं ल फुलोय रथे। का बाजा कथे? का बाजा कथे? तुतरू कथे कहीं, तुतरू कहीं। का बाजा कथे? हाँ, वो तो बजाथे, बताथे मन मोहरी। त मोहरी वाले ल देखबे, अइसे अकड़ के तान के अइसे धर रही, मुंह फूले रही ओकर हनुमान बरोबर। तब ओमन का करथे जानथो? डिस्पोजल में पानी रखही नी गिलास में, अउ सोसी ल फिलोय रथे उही में। अउ सोसी फिलथे ना, तहन मोहरी म डालथे, अउ मोहरी म लगाए के बाद में तहन बजथे मोहरी वाले मन ह। ट्राई देखथे, त मोहरी वाले के मोहरी कइसे बाजथे जानथो? ए, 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 अइसे। हाँ, त सोसी कोनो बने नी फिले हे ना, त सट ले नरी अहन तिरा जाथे। कतको झन मोहरी बजइया उही म मइर गे, नी बाँचिस। त तेकर सेती हमन मोहरी नी रखन, टार रे ददा, जीव जंजाल हे कहिके। त मोहरी वाला ह अच्छा मुहूं ल फुलो हे कोनो, अउ ओकर मोहरी ल पंचर करना हे नी, त एक ठन रामबान दवाई बतात हों। तुमन ला अपन जान के बतात हों, नी आहे ते मन ला झन बताओ, हैं? हाँ, मोहरी वाले कोनो मोहरी ल पंचर करना हे ना, त एक आध झन नानकुन लइका ल आगू म भेज दे, अउ नानचन अमटही आमा ल धरा दे रहा, एक कन आगू म जाके स्टाइल मरवा दे। अइसे कही। अउ मोहरी वाले के मुहूं अइसे हनुमान कस फूले रही नी, ते फसफस ले ओसक जाही। काबर जानथो, अम्मट ला देखबे तहन दांत भोथरा जथे, अउ दांत भोथरई तहन सबो हवा बहरी डहन निकल जथे। निक देखबे, उदंत मन ल वो, उदंत मने डोकरी दाई डोकरा बबा कतको झन दिकर दांत झर जा रथे नी, बीच बीच के दांत झर गे हे, त ओमन कहीं गोठियाही ना, त ओकर आवाज समझ नहीं हे, काबर पूरा हवा बहरी डहन फेंकत हे। का फाके फेटी फेटा फो, अइसे। हाँ, त काबर दांत मन बीच बीच के मन झर गे हे, त हवा बहरी डहन फेंकावत, त काला हवा गोठिया सकही गा बने, त हवा बहरी डहन जथे, हे नी? त तो का करे हे, बढ़िया मोहरी वाले कोनो मुहूं को फुलो हे, अउ अमटही आमा ल देखथे, तहन दांत भोथरा जथे, अउ दांत भोथरई तहन कहाँ के ओकर मोहरी बाजही, ओकर मोहरी ल बजात बजात आने डहन के मोहरी बाज जही, मगर ओकर मोहरी बाजने वाला नहीं हे। त अउ सब्बो झन के संग देवइया रथे, एक नंबर के टेसिया बाजा, सही ताय, ये दू ठन बाजा, एक नंबर के टेसिया बाजा, बेंजो वाला वो, ये देखत हस, यही में बजाथे आर्गन में बेंजो ले हत, बेंजो वाले मन ला देखबे एक नंबर के टेसिया, बेंजो ल बने बजात हे, त बने बजातिस नहीं गा, ये दे अइसे अइसे, त वह एक ठन बाखल अइसे चढ़ा दे रही हे, टुनु नु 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 नु, अइसे के, हे नी? हाँ, त अस मटका मटका के बजाही पूछ झन, अउ ओकर ले सेखिया बाजा त पेड़ वाला, वो दे देखत हस, एक कनिक में बाजथे त लकड़ी में पीटथे, अस के दू चरही, त बजात हे त सोझ बाय नी बजतिस गा, त अइसे, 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 अइसे करके। अउ कई झन मन वहाँ लकड़ी ल अइसे, अइसे घुमात रथे, देखबे। हाँ, ए, ताली बजाओ भाई बर, एक बार जोरदार ताली बजाओ एकरो बर। अब पेट के बात खुल गे, बता देथों सेखिया हमन के बात। कतिक सुंदर दिखत हे, देखत हस भाई ला। मगर का बताबे, बेचारा तोतरा हे वो। हाँसथे मन, बने बतात गा, उतरही त गोठिया के देखहू एकर संग। हाँ, गोठियाथे ना, तब तोतराथे बेचारा। का नाम हे जी कबे? तल्लू, तल्लू, अइसे कथे। हाँ, चंद्रहास नाम हे, चंद्रू, चंद्रू कथन। त एकर लड़की खोजे ल जाए ना, त तोतरई के मारे कैंसिल हो जाए। काबर का नाम हे जी? तंदलात, अइसे कहे नहीं गा। का पढ़े जी? एमए तले, एमए, अइसे कहे। हाँ, का बजात हस जी? का काम करत? त पैद बजात हों, पैद, अइसे कहे गा। त तोतरई के मारे एकर बिहाव कैंसिल हो जाए। कोन ला तोतरा ह अपन बेटी ल दिही, हे नहीं? मने तोतरा ले लड़का ल कोन दिही अपन बेटी ला? त तोतरई के मारे कैंसिल हो जाए। त एकर घर पिताजी एक बार भड़क गे, त चुपचाप रबे ना, त गोठियाई के सेती ही तोतरा एक एक जान डरथे, तहन लड़की नहीं दे। अब कइसे करबो? अब छल करके मांगबो किहिस। चुप्पे रबे, जतका भी पूछही तेल मैं बताहूं किहिस। त एकर बर लड़की खोजे ल गिन, त जतका भी पूछे गा, नाम का हे, त एकर पिताजी बताए, चंद्रहास नाम हे गा, अइसे कहिके कम गोठियाथे लड़का ह, तेकर सेती मैं बतात हों, अइसे कहे गा। अउ सब चीज ला बता डरिस। अब ए कथे घर वाले मन, "ठीक हे भइया, ले नोनी ल बुलाव," किहिस। अब नोनी ओ डहन ले हांड़ी खोली ल बढ़िया चाय धर के निकलत हे गा। अब ए ह खुश हो गे, "हव, आज तो मोर रिश्ता फिक्स हे रे," अइसे कहिके एकर ले उबर गे, काबर मोर आवाजे नइ सुने हे। अब ए बढ़िया कन्नेखी देखत हे, मोर होवइया बाई आवत हे, आवत हे, आवत हे। बढ़िया लइका, नोनी लइका रहय ते चाय ल धर के टुप टुप रेंगत आवत हे। जइसे दू कदम रेंगिस, ओ नोनी ह आघू डहन ले एक ठन सुसु बुलक दिस। अब सुसु ल देखिस तहने कथे, "मोर होवइया बाई सुसु चाब दिही का?" तेकर से रहे नइ गिस, ए जोर से चिल्ला दिस, "वहा दे, फुसु ए, फुसु ए, फुसु ए।" ए दे, अतका ला सुनिस तहन ओ लइका कथे, लड़की ह, "थुथु नोए, मुथुआ ए, मुथुआ ए, मुथुआ ए।" दोनों के दोनों तोतरी तोतरा निकल गे। अब दोनों के दोनों तोतरी तोतरा निकल गे, अउ कोई मांग परिस ओला, त घर वाले मन तो हलाकान हो जही ददा, हे नी? दोनों झन एमन तोतरा तोतरा गोठियाही ते समझ जही, घर वाले मन काला गोठियात हे, एमन ह कहिके नी समझ पाही। त एकर बर नी मांगिस गा, त एक नंबर के टेसिया बाजा पैड वाला, त सोझ बाय बजतिस नी, त अस के बजही झूल झूल के पूछ झन। त बेंजो वाला बढ़िया कइसे करथे, बेंजो ल बजा के पहिली तार ला मिलाथे, त तार ला कइसे मिलाथे जानथो? हाँ, ऊपर डहन स्केल में चढ़ा कहा, त ऊपर डहन चढ़ाथे। तारे छह टूट गे। त तार ला फिसर से जोड़थे, अउ तार ला जोड़े के बाद में बढ़िया गाना बजथे भइया। एक ठन गाना बजाबो मास्टर। अउ काबर मंडली वाले मन खा डरिस सब ही। एक ठन गाना बजाओ, चल मोर बेंजो म बजा। हम गाना ल बजाथे कइसे जानथो? हे नी? ये बाजा गीजा हे पहिली जमाना के दाई, जे बढ़िया सुर सराट से बाजे अउ बढ़िया एक दूसरा से गोठियाए बतराए। आवो, भगवान भूत भवन भोलेनाथ जी महाराज के बिहाव होगे, बढ़िया सुंदर ढंग ले ओकर विदाई घलो होगे। माता पार्वती, भगवान भूत भवन भोलेनाथ जी महाराज दोनों हिमालय की ओर चले लग गे भइया। अब अभी भाव के संग में पीला बत्ती हमला संकेत करत हे, अउ हरा अउ पीला दोनों संकेत करत हे। चलो आओ, पीला बत्ती संकेत करत हे। 5 मिनट शेष, एक भजन आप जम्मो झन के बीच में, ओकर बाद में मंच से सादर विदाई। चलो अंतिम भजन निवेदन आप जम्मो झन से, बढ़िया ताली के सम्मान मिले, ताली के गड़गड़ाहट भगवान के भजन में आवय। निश्चित ही आप जम्मो झन ला बहुत बहुत साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद। आज जेन अइसन समय, अइसन कलयुग के समय जेन में कोई काखरो ला नी सुने, अइसन समय में आप सबो झन मोर अइसन कौआ कस करकस वाणी ला आज सुने बर, राम कथा श्रवण करे बर आज अइसन जगह में सकलाव आप जम्मो झन ला पुनः साधुवाद, बहुत बहुत धन्यवाद। लेवव एक सुंदर से पावन भजन, फिर ये मंच से सादर विदाई। बोलिए सियावर रामचंद्र की, बोलिए भूत भवन भोलेनाथ महाराज की, बोलो हर हर महादेव, हर हर महादेव, घर घर महादेव। बोले सियावर रामचंद्र की जय। चलिए आइए, एक सुंदर सा पावन भजन। बोल राजा रामचंद्र की जय। जिसने रे। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे, अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। जिसने दिया तेरा आसरा, जिसने दिया तेरा आसरा, उसके संकट को हर डाला रे। अंजनी के लाला रे, अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे, अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। संकट मोचन मैं तुम्हारा शंकर के अवतार, दुष्टों का वध करेगा मैं दिन करूँ ललकार। हो संकट मोचन मैं तुम्हारा शंकर के अवतार, दुष्टों का वध करेगा मैं दिन करूँ ललकार। हे दयालु, हे कृपालु, हे दयालु, हे कृपालु, तेरी महिमा है अपरंपार। अंजनी के लाला रे, अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे, अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। मैं न जानूं सेवा भक्ति नाम में जान, मैं अभागा शरण तुम्हारे, कर दो मेरे पार। मैं न जानूं सेवा भक्ति नाम में जान, मैं अभागा शरण तुम्हारे, कर दो मेरे पार। चरणों में रहे भक्तन, चरणों में रहे भक्तन, सब निकले हैं तेरे पार। अउ हनुमान जी के भजन हे, अउ अतका समय तक आप मन ह कथा रसपान करत रहो, अउ अंतिम क्षण हे, तो मैं चाहत हूँ सब मिलकर हनुमान जी के भजन में बढ़िया भक्तिमय होना है और ताली के सेवा प्रदान करना है। तो एक बार निवेदन, दोनों हाथ उठा के जयकारा लगाना है। महतारी मन से निवेदन है, भैया मन से भी। दोनों हाथ ऊपर करना है, दोनों हाथ ऊपर। एक बार जोरदार जयकारा लगना चाहिए। बोलो जय जय श्री राम। जय श्री राम। और ताली बजना चाहिए। अगर कथन है, किसी की मस्ती जिंदा है, किसी की हस्ती जिंदा है। अरे किसी की मस्ती जिंदा है, किसी की हस्ती जिंदा है, और जो ना बजाए राघव के नाम से ताली, वो इंसान जबरदस्ती जिंदा है, वो इंसान जबरदस्ती जिंदा है। तो एक बार सब लोग मिलकर गाना है, हनुमान जी के भजन है, अंतिम क्षण है, गाना है क्या? जय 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 बजरंग बली। आवाज आना चाहिए सबके मुंह से, सबके मुंह से लगना चाहिए कि रामायण का आयोजन हो। चलो। जय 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 बजरंग बली। दीदी मन भी यार, लइका मन के आवाज ज्यादा आथे, है ना? आलू चना खाओ हो सब, आवाज आना चाहिए जोरदार। जय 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 बजरंग बली। चलो, अंतिम क्षण है, सब लोग मिलके। जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे एक बार दोनों हाथ उठा के अंतिम जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। जय जय श्री राम। बोल शीतला मैया की जय, बोल श्री रामचंद्र की जय हो। देवों में देव महादेव, देवों बड़े महादेव और देवी माता काली। अउ अतेक सुंदर प्रस्तुति बर कइसे नी बजाओ कोनो ताली? अतेक सुंदर गीत संगीत में आप सब ला सुनात रहिस, अतना सुंदर गीत संगीत आप सब ला सुनात रहिस, सुंदर सुंदर गीत संगीत में प्रभु के भक्ति ला बतात रहिस, फिर कइसे दीदी कोनो ताली नी बजात रहिस? कोन कोन बरात गे रहे हो? हाथ ला उठा के बताते हो। गे रहे हो जी? गे रहे हो ना? आप मन ह जी? काय काय खाए हो? अच्छा, आप मन मिक्सचर खा। चलो ठीक है। कोन कोन बरात गे रहे हो? गे रहे हो? त महूँ ला बताओ ना। अउ काबर खाली बैठे हो? कनऊ ताली बजाओ ना, कनऊ ताली बजाओ ना। आवो, बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो, आप मन हा बहुत सुंदर गीत संगीत के माध्यम से हमला प्रभु श्री रामचंद्र जी के अउ भगवान भूत भावन भोलेनाथ जी के पावन विवाह के पावन गाथा ला हम सब ला श्रवण कराए के प्रयास करो। एकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद, कोटि कोटि साधुवाद। कैसे? आवो। एकर पश्चात तैयार रहू हमर बीच में तृतीय पुष्प के रूप में मंचासीन होही हमर बीच में वीर कंचना युवा मानस परिवार के हमर संतजन, वीर कंचना युवा मानस परिवार के हमर संतजन, आप मन अपन सुमधुर वाद्य यंत्र के संग हमर मंच के मुख्य द्वार के समीप आके रहे के प्रयास करहू। वीर कंचना मानस परिवार धाबा धमतरी के हमर संत संगवारी मन से निवेदन है, जैसे हमर मंचासीन मंडली ला देबो विदाई, वैसे होना है आप ला अगुवाई। त निवेदन ला स्वीकार करहू हमर नवागंतुक भाई, नवागंतुक भाई आवा। हम सब ला बहुत ही सुंदर गीत के संगीत के माध्यम से भगवान भूत भावन भोलेनाथ जी के विवाह के पावन प्रसंग ला आप सबके पुण्य धाम के पावन माटी में रखे के प्रयास करिस। दीदी वो, कहाँ जात हव? हेलो, कहाँ जात हव? कोन जन कहाँ जात लक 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 जावत हे। अब वह दीदी मन कैसे ओतिक मन जावत हे, ओतिक मन आवत हे। चलाओ, एकर पश्चात आप सब ला जोड़े के प्रयास करबो। वीर कंचना मानस परिवार के हमर संत संगवारी मन के संग आवा श्रोता समाज के डहर ले आए जम्मो मया दुलार के राशि ला वाचन करे से पहले निवेदन करना चाहों, हमर श्रोता समाज के जम्मो मया अउ दुलार के राशि ला एकता के सूत्र म संजो के हमर मंचासीन मंडली तक पहुंचाए बर निवेदन करबो। आदरणीय मोहन मानिकपुरी जी, आदरणीय भैया मोहन मानिकपुरी जी, आप मन ह अपन जगह ले उठ के आए के प्रयास करते हो। अउ सुंदर अकन ले आप जम्मो के मया अउ दुलार के राशि ला हमर मंचासीन मंडली तक पहुंचाए के प्रयास करते हो। आदरणीय मोहन मानिकपुरी जी, आवव श्रोता समाज के डहर ले आए जम्मो मया दुलार के राशि ला वाचन करन। 40 रुपया सार्थक आर्यन एवं तृप्ति दादा दीपक वर्मा के डहर ले, 30 रुपया युगल किराना स्टोर पंचराम चंदेल के डहर ले, 20 रुपया राजा राम वर्मा की स्मृति में कुमारी लक्षिता पिता दिनेश वर्मा के डहर ले, 20 रुपया फोन शॉप के डहर ले, 20 रुपया गणेश स्पोर्ट्स ठेलका चौक के डहर ले, 20 रुपया जय माँ अन्नपूर्णा स्वयं सहायता समूह, 20 रुपया स्वर्गीय बहल एवं गंगाबाई के स्मृति में किशन वर्मा के द्वारा। आवव श्रोता समाज के डहर ले जम्मो मया दुलार के राशि ला एकता के सूत्र म संजो के हमर मंचासीन मंडली तक पहुंचाए बर निवेदन करना चाहूं आदरणीय भैया श्री मोहन मानिकपुरी जी, आदरणीय मोहन मानिकपुरी जी। बस कहे घलो जाथे, हंसती है दुनिया हंसाने वाला चाहिए, हंसती है दुनिया हंसाने वाला चाहिए। आदरणीय व्याख्याकार महोदय जी, हंसती है दुनिया हंसाने वाला चाहिए, रोती है दुनिया रुलाने वाला चाहिए, और ये झूम उठते हैं धराधाम संतो, बस आप जैसे प्रभु की भक्ति को बताने वाला चाहिए, बस आप जैसे प्रभु की भक्ति को बताने वाला चाहिए। बहुत ही सुंदर भाव के संग आप श्रोता समाज ला प्रभु भूत भावन भोलेनाथ जी के पावन विवाह के पावन प्रसंग ला बताए के प्रयास करो। हम सब ला प्रभु श्री रामचंद्र जी के ये दरबार मा भूत भावन भोलेनाथ जी के विवाह के पावन प्रसंग ला हम सब ला बताए के प्रयास करो, हम सब ला श्रवण कराए के प्रयास करो। एकर बर आप ला पुनः कोटि कोटि धन्यवाद, कोटि कोटि साधुवाद। अब एकर पश्चात आप मन अविलंब रूप से मंच के समीप आए के प्रयास करहू। मुख्य द्वार में वीर कंचना युवा मानस परिवार के हमर संतजन अउ संगे संग निवेदन चाहूं अशोक मानिकपुरी जी अउ मोहन मानिकपुरी जी, आप दोनों आए के प्रयास करहू। आदरणीय अशोक मानिकपुरी जी। चेक हेलो। लेवव संत संगवारी हो, श्रोता समाज के डाहर ले आए जम्मो मया दुलार के राशि ला हृदय से स्वीकार करिहव। अउ ए मंच अइसने हे, प्रभु श्री रामचंद्र जी के पावन धराधाम हा अइसने सजत रही, संवरत रही, हरियात रही, बिहुरात रही, मुस्कात रही। त निसंदेह आप तक अवइया बेरा, अवइया दिन बादर म घलो नेवता ह जात रही। इही आशा अउ विश्वास के संग लेवव सादर विदाई, सादर विदाई, सादर विदाई। मन तो नइ करय संतो, आप ला इही कर छोड़ देन। मन तो नइ करय, आप ला इही कर छोड़ देन। फेर कइसे करबे, मर्यादा ए धर्म मंच के, मर्यादा ला कइसे तोड़ देन? मर्यादा ए धर्म मंच के, मर्यादा ला कइसे तोड़ देन? आवव, एक ला देथन विदाई, त दूसर ला करथन अगुवाई। एक ला देथन विदाई, त दूसर ला करथन अगुवाई। त नेवता ला स्वीकार करहो, मोर नव आगंतुक भाई, मोर नव आगंतुक भाई। आवव, सैने सैने कदमों से आपो मन हा धर्म मंच कोर आए के प्रयास करहू। आवव, मंचासीन मंडली ला समाज के ढंग ले मया दुलार करही। 10 रुपया, पद्मश्री माँ अम्बे स्वयं सहायता समूह के द्वारा 10 रुपया से अम्बा माँ 10 रुपया, विशेष फोटोकॉपी कंप्यूटर सेंटर चिंगली के डहार ले 10 रुपया, डिम्पी युवांश वर्मा के डहार ले 10 रुपया, विस्मिता एवं उमेश्वर वर्मा के डहार ले 10 रुपया, खुशबू एवं अंगद राम वर्मा के डहार ले 10 रुपया, किंजल एवं कन्हैया वर्मा के डहार ले 10 रुपया, जय सेन एवं शैलेंद्र सेन के डहार ले अउ 10 रुपया स्वर्गीय थान सिंह दुलौरिन बाई के स्मृति में सरिता बाई के द्वारा। अब सैने सैने कदमों से धर्म मंच की शोभा को पुलकित करते हुए हमारे बीच धमतरी के हमारे संत साथियों का आगमन। परमपिता परमात्मा के चरणों में नतमस्तक होते हुए, श्रद्धा के पुष्प अर्पित करते हुए हमारे बीच वीर कंचना मानस परिवार ढाबा धमतरी के हमारे संत साथियों का आगमन। सुंदर सुंदर वेशभूषा, बेहतरीन पोशाक संवारा है। सुंदर सुंदर वेशभूषा, बेहतरीन पोशाक संवारा है। लेवव संत विराजव, यह मंच तुम्हारा है, यह मंच तुम्हारा है। विराजव, आसन पावव। विराजव, आसन पावव अउ संगे संग अपन वाद्य यंत्र के उचित तालमेल ला घलो मिलावव। आप सबके सेवा में प्रकाश साउंड सर्विस के हमर ऑपरेटर महोदय के सहायता ले आप अपन वाद्य यंत्र के उचित तालमेल बिठाए म पूर्ण रूपेण स्वतंत्र हो, स्वच्छंद हो। आप अपन योग्यता अनुसार, आप अपन आवश्यकता अनुसार जइसे भी बन पड़े, आप अपन वाद्य यंत्र के तालमेल बिठाए म अउ सजाए म पूर्ण रूपेण स्वतंत्र हो। आवव, अतिथि देव भव, पहुना सत्कार के रीत ल निभाए बर निवेदन करना चाहूं हमर मंचासीन मंडली के चंदन बंदन गुलाल अभिषेक के लिए आदरणीय पीलाराम वर्मा जी। छत्तीसगढ़ के विधा आय सुआ पंथी रीलो कर्मा, अउ जल्दी जल्दी आहू आदरणीय बड़े भैया पीलाराम वर्मा। आवा, अपन सैने सैने कदम म आतेव, अउ आरती के थाली अउ चंदन ला उठातेव। एक, दो, तीन, चार सीढ़िया म चढ़ के जातेव। अब पहिली हमर बेंजो वाले भैया, ओकर बाद हमर मंचासीन मंडली के टिक के गुलाल लगातेव, अउ आपो मन बैठे हो दीदी, खाली एक बार अउ बजातेव, एक बार अउ ताली बजातेव, मंच ला अइसने सजातेव। बहुत बहुत धन्यवाद आपो मन ला कि अतेक मेहनत करके ताली बजाए हो, लगथे वइसने। चलो। अब हमर बीच में जेन मंचासीन मंडली रहिस, ओमा आप सबके डहार ले सदाबहार के रूप में अपन स्नेह विश्वास, स्नेह दुलार आए रहिस, जेन कुछ वाचन करे के रहि गे रहिस। 10 रुपया कुमारी किंजल एवं कन्हैया वर्मा के डहार ले 10 रुपया, जय सेन एवं शैलेंद्र सेन के डहार ले 10 रुपया, स्वर्गीय थान सिंह एवं दुलौरिन बाई की स्मृति में सरिता बाई के डहार ले 10 रुपया, तिलक हिमांशु परसोत्तम वर्मा के डहार ले 10 रुपया, खोमन वर्मा के डहार ले 10 रुपया, वासु राकेश उपाध्याय के डहार ले 10 रुपया, वंशिका एवं खुशिका वर्मा के पापा धनेश्वर वर्मा के डहार ले 10 रुपया, भोला के डहार ले अउ 10 रुपया स्वर्गीय समारू एवं गंगा बाई की स्मृति में रघुनंदन वर्मा के डहार ले 10 रुपया, लिकेश्वर एवं पिलेश वर्मा के डहार 10 रुपया, ननकू साहू मड़ौदा के डहार ले 10 रुपया, मुकेश वर्मा के डहार ले 5 रुपया, कल्याण यादव के डहार ले 5 रुपया, बिंदु इंदु सुनीता वर्मा के डहार ले 5 रुपया, स्वर्गीय जगदीश एवं परदेसिन बाई की स्मृति में सुनीता वर्मा के डहार ले 5 रुपया, देवबती बाई गीता वर्मा के डहार ले अउ संगे संग एक श्रीफल संगम मानस परिवार के डहर ले। आवव, आप सबके हमर बीच में मंचासीन मंडली के नाम होइस, एक बार आप सबो ला पुनः धन्यवाद, एक बार पुनः साधुवाद। अउ संगे संग इही सदाबहार के कड़ी मा 10 रुपया तिलक वर्मा के डहर, 10 रुपया हिमांशु वर्मा के डहर, 10 रुपया पुरुषोत्तम वर्मा के डहर ले हमर बीच में मंचासीन मंडली रहिस, तेला आप सबके मया दुलार मिलत रहिस हे। मया दुलार के आशा करथन आप सबो हमर मंचासीन जम्मो मंचासीन मंडली ला प्राप्त होही, ये आशा अउ विश्वास करत रथन आप सबो के। आवव, हम अब जुड़े के प्रयास करथन वीर कंचना मानस परिवार ढाबा के हमर संत संगवारी मन के संग। आवव, हमर के ले पहली जो मंच में मंचासीन रहिस ओला आप सबके अउ मया दुलार के राशि आए हे, टिकान के राशि भेजवाए हे। सरस्वती भारती चिंगली के डहर ले 20 रुपया, भुग्गू हर्षिता के डहर ले 10 रुपया, पेरहा के डहर ले 5 रुपया, हर्षिता के डहर 10 रुपया और ललिता के डहर ले 10 रुपया, खुशला 10 रुपया, ये मन मानव पीहू के डहर ले 5 रुपया, गोपाल के डहर ले 20 रुपया, तिलक जेसीबी साल्हे के डहर ले 10 रुपया, हेमिन बाई विश्वकर्मा के डहर ले 10 रुपया। आवव, बहुत बहुत धन्यवाद आप सबो ला, बहुत बहुत साधुवाद। आवव, हम आप अब जुड़े के प्रयास करथन वीर कंचना मानस परिवार ढाबा धमतरी, अइसे नामचीन कलाकार में से एक, जेन ला आप अउ हम छत्तीसगढ़ अंचल के एक अनेक अनेक संस्कृति से सुसज्जित हमर बीच मंच में मंचासीन हे वीर कंचना मानस परिवार ढाबा धमतरी के हमर संत संगवारी मन ह, जेन अपन सुंदर बोली, अपन सुंदर भाखा के माध्यम से छत्तीसगढ़ ही नहीं अपितु अन्य राज्य में घलो प्रभु श्री रामचंद्र जी के पावन गाथा ला बताए के प्रयास करथे, पावन लीला ला सुनाए के प्रयास करथे। अइसन संत संगवारी मन के आगमन आज आप सबके पूर्ण धाम के पावन माटी मा, जेकर से हम आप जुड़े के प्रयास करथन। अइसे तो आप परिचय के मोहताज नहीं हो, फिर भी थोड़ा समाज ला आपके छोटकुन परिचय बताए के प्रयास करता हूँ। हम आप जेकर मुखारविंद के माध्यम से, जेकर मुखारविंद के माध्यम से प्रभु श्री रामचंद्र जी के पावन गाथा, पावन लीला ला श्रवण करे के प्रयास करबो। व्याख्याकार आदरणीय परम श्रद्धेय वेद प्रकाश सिन्हा जी, आपके श्री चरणों में प्रणाम करता हूँ। गायक के रूप में लेख राम सिन्हा जी, साथ ही साथ पेट में अपन भूमिका निभाही आदरणीय भैया चेतन यादव जी, साथ ही साथ लाल में अपन भूमिका के निर्वाह करही कौशल यादव जी, साथ ही साथ ढोलक में अपन थाप उठाही, ढोलक में अपन भूमिका निभाही रतीश दास मानिकपुरी जी, साथ ही साथ बेंजो में अपन उंगली ल थिरकाही भाई कुबेर निषाद जी, साथ ही साथ कोरस ल उठाही आदरणीय करण दास जी। अब आर्गन म अपन उंगली ल थिरकाही, सुंदर सुंदर गीत संगीत म राग ल ओहा जमाही आदरणीय भाई टीकम निषाद जी। ये तो रहिस आप सबके छोटकुन परिचय। अउ आप सबो ला संगे संग निवेदन करना चाहूँ हमर आदरणीय व्याख्याकार महोदय जी, जेन प्रसंग पुष्प ला आप ला आधार मान के श्रोता समाज में प्रभु राम नाम रूपी अमृतमय गंगा के प्रवाह करना हे, जेन पावन प्रसंग के मंथन करना हे, जेन पावन प्रसंग मा विचार करना हे, जेन पावन प्रसंग के प्रचार करना हे, वो हे रामचरित्र मानस। आदरणीय महोदय जी, अयोध्या कांड पृष्ठ क्रमांक 397। अयोध्या कांड पृष्ठ क्रमांक 397, दोहा क्रमांक 64, जेमे पूज्य पाद गोस्वामी तुलसीदास जी लिखथे का, प्राणनाथ करुणा नयन, सुंदर सुखद सुजान, तुम बिनु रघुकुल उपज बिनु, सुरपुर नरक समान। प्राणनाथ करुणा नयन, सुंदर सुखद सुजान, तुम बिन रघुकुल कुयुत विधु, सुरपुर नरक समान। जेन पावन प्रसंग ला आप ला आधार मान के श्रोता समाज में प्रभु राम नाम रूपी अमृतमयी गंगा के प्रवाह करना हे। आशा करत हूँ आप पावन प्रसंग के मिलान कर चुके हो। आदरणीय महोदय जी, जेन ला आप ला आधार मान के श्रोता समाज में प्रभु राम नाम रूपी महिमा के प्रचार करना है, प्रसार करना है और हम सब ला प्रभु राम नाम रूपी अमृतमयी गंगा के श्रवण करना है। लेवव, आप अपन वाद्ययंत्र के तालमेल के उठाए मा हमर साउंड सर्विस के ऑपरेटर महोदय के सहायता से पूर्ण रूपेण स्वतंत्र हो, स्वच्छंद हो। जैसे ही आपके वाद्ययंत्र के तालमेल बैठही, वैसे ही आप ला ये मंच सादर समर्पित करे के प्रयास करबो। लेवव, आप मन एक एक करके मिलावत रहव अउ हमर ऑपरेटर महोदय ला बतात रहव। ओला रहने दे, पूरा स्टेपनी रखे होना, ऐसे लाइव घंटा बस गिनना चाहिए मेरे। देखिए चम्मच। बटन ला देख, बटन ला। आगे बढ़ा, आगे बढ़ा। बढ़िया लोग चेंज करो। लाइव में तो पेपर पर चल रही है। हाँ। जा बेटा, क्या बुला कर हरि ओम श्री राधे, हरि ओम, हरि ओम श्री राधे, हरि ओम, हरि ओम श्री राधे, हरि ओम, हरि ओम, हरि ओम। हरि ओम श्री राधे, श्री राधे, हरि ओम। श्री राम, श्री राम, श्री राम, जय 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 श्री राम। हेलो। जय जय श्री राम, जय जय श्री राम, जय जय श्री राम। जय जय श्री राम, जय जय श्री राम। थोड़ा मत, ज्यादा मत काटबे, हल्का रख दे। जय जय श्री राम, जय जय श्री राम। हल्का सा बढ़ा, बेस ले, बेस, बेस ले। जय जय श्री राम, जय जय श्री राम। अपर्चर प्राइवेट में करा था ना, देखते मैं कहाँ। ठीक है, चेंज नहीं हुआ। ये ऑटो में रख दो, कर लो। और कम लगा, कम लगा, कम लगा, कम लगा। बोले श्री रामचंद्र की, बोले हनुमान महाराज की जय। आओ, आओ, आओ। हम आप प्रयास करथन। छत्तीसगढ़ अंचल के एक अइसन मानस मंडली के संग, जिनला आप अउ हम वीर कंचीराम महाराज परिवार धमतरी के बर्तन संगवारी के नाम से जानथन। अइसन मानस परिवार के संग हम आप अब जुड़े के प्रयास करथन। लेवो, इही चंद भाव के संग चंपा चमेली फूल फुलवारी, चंपा चमेली फूल फुलवारी प्रभु के चरणों में अर्पित है। और लीजिए संतो, एक जयकारा के संग, हर बत्ती के संकेत के संग यह मंच आपको सादर समर्पित है। बोल श्री रामचंद्र की जय। जय। सुतं शोकविनाशकारकम्। नमामि विघ्नेश्वर पाद पंकजम्। तुलसीदास के पद कमल भजि बारंबार मना। गुण गावौं सिया राम के, हनुमत होहि सहाय। पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुर भूप। छत्तीसगढ़ के अंचल म बसे खैरागढ़ क्षेत्र, अउ उही खैरागढ़ के धरती म बसे ये पावन आपके चिंगली ग्राम, जिहां राम नाम के कथा होवत हे, राम नाम रूपी गंगा प्रवाहित होवत हावे। अउ ये राम नाम रूपी गंगा में डुबकी लगाए बर, नहाए बर बइठे समस्त संत समाज, युवा, बुजुर्ग, सियान मन, जवान मन के श्री चरण ला हम नमन करत हावन। मया के अछरा लमाए हमर महतारी मन ला, संगे संग में गोड़ हाथ लमाए हमर दाई मन के भी श्री चरण ला हम नमन वंदन प्रणाम करत हावन। प्रणाम करथन हम नान्हे नान्हे लइका मन ला, जेमन ह कल के भविष्य हरे। आप सब ला भी हम नमन वंदन प्रणाम प्रेषित करथन। सुंदर अपन वाणी ले मंच ला गुंजायमान करने वाले और हम अनुशासन के सबला पाठ पढ़ाने वाले संचालक महोदय जी ला भी नमन करथन संतजन। नमन हे अइसे आयोजक समिति ला, जेकर माध्यम से अइसे सुंदर से पावन से मंच सजथे। नमन हावे वो कौशल्या भोज भंडार में अपन निरंतर सेवा प्रदान करने वाले सेवक भाई मन ला, और जे अपन कमाई के कुछ अंश ला दान स्वरूप समर्पित करथे, अइसे समस्त दानदाता मन ला हम ह नमन वंदन प्रेषित करथन। वीर कचना धुरवा मानस परिवार, डाभा मगरलोड, जिला धमतरी, आप सबके श्री चरण ला नमन करथे, वंदन करथे, प्रणाम करथे। संतजन हो, स्वीकार करहु। आवव, अवसर मिले हावे, मौका मिले हावे राम नाम कथा गाए के, गुनगुनाए के। कहे जाथे, जब भी कोई काम ह होथे, तो सहज में नहीं हो जाए, साधारण में नहीं हो जाए। जब कोनो काम ल करबे, तो बहुत से ओकर लिए पहली यतन करना पड़थे, जतन करना पड़थे, तब जा करके कोनो काम ह सफल होथे। वइसने अतना बड़े मंच के सजाए हावो, तो निश्चित ही ये एक दिन के काम नहीं रहिस हावे। कार्यक्रम भले 2 दिन में संपन्न हो जही, लेकिन ये 2 दिन के कास हावे ये समिति के, तब जा करके ये आयोजन संपन्न होए बर जावत हावे। अउ ये आयोजन ला सफल बनाए बर आप सब ह विद्यमान हावो, ये हमर लिए खुशनसीबी हरे संतजन। आवव, मिले हे हमला भी मौका, अवसर मिले हावे राम नाम के कथा गाए के, राम नाम के कथा सुनाए के। इस टाइप के हमला आवेदन आहे, निवेदन आए हावे, लेकिन संतजन, मोर माता हो, मोर में अइसे विद्वता नहीं हे, क्षमता नहीं हे, सामर्थ्य नहीं हे कि मैं राम नाम के कथा ला गोठिया सकूं, बता सकूं। मोर में अइसे ताकत नहीं हे कि मैं ह आप ला राम प्रभु के दर्शन करा सकूं। मोर में अइसे ताकत नहीं हे कि राम नाम रूपी कथा सागर में जा करके ओ हीरा मोती ला आप तक दिखा सकूं। फिर भी मन में एक ठोक आस हावे, प्रभु के कृपा हो जही, अइसे टाइप के विश्वास हावे, अउ निश्चित ही प्रभु के कृपा मिलही तो हमू ह राम नाम कथा सागर में गोता लगा लेबो। ये भाव के संग में जुड़े हावन संतजन। आप सबके कृपा आशीर्वाद मिलत रही तो निश्चित ही राम नाम कथा ला भी हम ह गा लेबो। हमर बांटा में जेन प्रसंग मिले हावे, मानस जी के रामचरित मानस के द्वितीय सोपान कहे जाथे, जे अयोध्या कांड हे। और अयोध्या कांड में दोहा क्रमांक 64, जहाँ पूज्यपाद बाबा गोस्वामी तुलसीदास जी लिखे हे, प्राणनाथ करुणा अतना, सुंदर सुखद सुजान। तुम बिनु रघुकुल कुमुद बिधु, सुरपुर नरक समान। ये पावन पुनीत प्रसंग में चर्चा करबो, रखे के प्रयास करबो। अउ एक कथा, ये प्रसंग निकल करके आय हावे, ये कदे कन के हरे। काबर मानस जी के कथा में राम जी के जो निरंतर समय बीते हावे, घटनाक्रम बीते हावे, ओकर अनुसार ये कथा प्रसंग ह बने हावे। तब ये ओकर के कथा हरे, जब राम जी ला वनवास दे दिए जाथे, 14 वर्ष के लिए वनवास दे दिए जाथे, तो वनवास काल काटे बर करके निकलना रथे। वही समय माता सीता जानकी भी बोले बर लग जथे कि हे स्वामी, आप ह मोला भी संग में ले चलो, ऐसे करके। और फिर वही माता सीता जानकी जी के और राम जी के जे संवाद हावे, वही ये कथा के माध्यम से जाने के प्रयास करबो। आवो, ओकर ले पहली सुंदर एक माता रानी के भजन के संग में जुड़थन। बोले राजा रामचंद्र की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि सुर नहीं जानब ताल नहीं जानब, नहीं जानो कछु राग। तही विराजे मंच मा मोरे जगादि देहस भाग वो। तोरी कृपा के बिना वो मैया, मैं अड़खा का गात वो। अतका नाम सोहरत ला, कइसे के मैं पात हों। दुनिया दुनिया मा घूम के तोरे गीत ला मैया वो। घटारानी मैया। जगमई मैया। भोलेनाथ भगवान। जोगिया मैं डालेंव दादी, मोर कोटना के भगवान। कोनो ला तैं छुरिया बना दे, कोनो ला तैं छुरिया बना दे, कोनो ला धनवान। कोनो ला तैं छुरिया बना दे, कोनो ला धनवान। जोगिया मैं डालेंव दादी, मोर कोटना के भगवान। जोगिया मैं डालेंव दादी, मोर कोटना के भगवान। जोगिया मैं डालेंव दादी, मोर कोटना के भगवान। प्राणनाथ करुणायतन सुंदर सुखद सुजान हो राम। तुम दीन रघुकुल कुमुद निधि हो राम। सुरपुर नरक समान हो राम। सिया राम बोलो। भरत प्रिय रामचंद्र की जय। आवव, आप सबला पुनः नमन करत हावन अउ राम नाम कथा म गोता लगाए के प्रयास करबो संतजन। जेन कथा में हमला चर्चा करना हे, जेन ला आधार बना करके हमला राम नाम के कथा म गोता लगाना हावे। जब राम जी ला वनवास दे दिए जाथे 14 वर्ष के लिए, माता कैकेयी के दो ठन वरदान, जेमे पहला तो भरत जी ला अयोध्या के राज सिंहासन मांगथे भरत जी के लिए, और दूसरा मांगथे कि राम ला 14 वर्ष के लिए वनवास, ऐसे करके। ये वो प्रसंग हे दाई हो। तो जब वनवास दे रथे ना, त कोन कोन ह जाथे? तीन झन ह जाथे, राम ह जाथे, सीता माता ह जाथे, अउ लक्ष्मण जी ह जाथे, जाथे ना। लेकिन वनवास तीनों झन ला नहीं होय रहय, वो एके झन ला होय रथे। कोन ला? राम जी बस ला होय रथे। राम जी बस ला वनवास दे रथे, उही बस ओकरे लिए मांगे रथे। अउ राम जी वोला शिरोधार्य करके, स्वीकार करके, आपके जैसे इच्छा माता, ऐसे करके बोल करके बिल्कुल वो जाए बर तैयार रथे, निकलत रथे। लेकिन संग में कोन रथे? सीता माता, जे ओकर अर्धांगिनी हे, ओकर पत्नी हे, ओकर संग बिहाव हो जाए रथे, अउ निकलत रथे, तब कहे बर लग जथे कि हे प्राणनाथ, हे स्वामी, हे करुणा निधान, हे दया के सागर, आप मोला एके झन इहां छोड़ के कइसे जावत हावो? अइसे करके कहे बर लग जथे, बोले बर लग जथे कि हे स्वामी, आपके बिना स्वर्ग ह भी नरक के समान हे मोर लिए। स्वर्ग के सुख ह तलोक मृत्यु के समान हावे, अउ तैं ह मोला छोड़ के जाहूं, अइसे कहि कथस त कइसे बनही, अइसे कहे बर लग जथे। राम जी प्रभु नाना प्रकार से समझाथे माता सीता ला कि देख सीता, तोर संग बिहाव होय रिहिस हावे, तोर पिता ला वचन दे हावों, हाँ, कि कभी भी तोला एक ठोक आड़ी काड़ी करे ला नहीं लागे, ना तोला कभी दुख के सामना नहीं होय, अइसे कहि के, हैं? त ये जो मिले हावे ना, ये मोर भाग के हरे, त एला तेह काबर भोगबे? हैं? ये मोर भाग के हरे, तेह काबर कष्ट पाबे? अइसे कहे बर लग जथे। माता सीता ह फिर उही वचन के बात ला राम जी ला तलोक याद दिला देथे। वचन के बात करथो ना स्वामी, वचन के बात अइसना हरे, जब सात फेरा होए रहिस हे, वचन ले रहेन, त ओमे यहू रहिस हाबे कि पति के संग में ही स्वर्ग हाबे, अउ पति ह जइसन स्थिति में रही, वइसने स्थिति में रहना हाबे। जेन परिस्थिति में मोर पति ह रही, स्वामी ह रही, उही परिस्थिति में महूं ह रहूं, यहू रहिस हाबे वचन में, अइसे कहि कथे। आप जम्मो झन ह जानत हो भइया हो, दाई हो, बिहाव होथे त सात ठन वचन होथे, होथे ना? होथे ना? होथे। ले तो के ठोक याद हे? के ठोक याद हे सात ठोक वचन में, अइसे कहि कथों। एको झन मोर साथ में हो, संग देवइया हो। नइ होहे तेकर मन के छूट हे, बाकी बिहाव हो गे तेमन तो जानत होही गा। बिना वचन के पूरा होबे नइ करे। सात फेरा लेबे त सात ठोक वचन बोलाथे महाराज हा, त महाराजे बर हरे धुन तुंहर मन बर हे कथे। नइ याद हे एको ठक ना, नइ हे त नइ हे कहि देव भाई, कोई बात नहीं। आओ। बिहाव होथे, सात फेरा होथे, त सात वचन होथे। अउ तुमन ल कहे तलोक रथे वो, सात फेरों के सातों वचन, प्यारी दुल्हनिया भूल न जाना, अइसे कहिके भुला गे बपरी मन, कइसे करबे। माता सीता जानकी ला याद हे, लेकिन तभे कहे बर लग जथे कि पति ह जेन परिस्थिति में रही, जेन स्थिति में रही, उही स्थिति में पत्नी ला भी रहना हे, यही ओकर धर्म हरे, अइसे करके ओला याद दिलाथे। जइसे यहाँ पे कथा होवत हावे, मोर दाई हो, भइया हो, त ओमे एक ठो वचन यहू भी रथे, कहीं भी अगर सत्संग होथे, कथा होथे, भागवत होथे, पुराण होथे, मंदिर निर्माण होत हावे, यज्ञ होत हावे, तिहाँ पति अउ पत्नी ला संग में जाना हे, अइसे करके यहू बात हावे, ओमे एक ठन हावे नहीं, के झन संघरा हो, अतका झन बइठे हो तेमे। शिव आहे त पार्वती नइ आहे, पार्वती आहे, शिव ह नइ आहे, हे नहीं? अइसने चलत हावे का, कइसे करबे? त उही वचन के बात ल याद दिला देथे माता सीता जानकी हा, स्वामी, अरे आपके बिना मैं ह रहूं त फिर तो मोर जीवन ह व्यर्थ हे, बेकार हावे, अइसे कहे बर लग जथे। पति के संग में ही तो जीवन संगनी कहे गे हे ना, ओकरे सेती ओकरे संग में जे ह रेंगे ते ह जीवन संगनी, अर्धांगिनी जे ओकर आधा अंग हरे, तेला अर्धांगिनी कहे जाथे। त आपके संग में रहे बर मैं फेरा ले हंव स्वामी, प्राणनाथ, करुणा निधान, अइसे कहिके। माता सीता बस हरे एक झन वो, जे ह राम जी ला ना करुणा निधान अइसे कहिके कहाय। अउ कोनो ह नइ कहिस, दूसर ह नइ कहे हे। केवल माता सीता ह कहाय करुणा निधान। ये सुख वैभव, ये ऐश्वर्य मोर लिए नरक के समान हावे, कहि दिस गा ओहा। तोर सन भले मैं हा वन में रहि जाहूं स्वामी, कोई बात नहीं है, आप ह जइसे राखो अइसने रहि जाहूं मैं हा, आपके संग में मैं हा रेंग लूहूं, लेकिन आपके अगर संग नहीं है तो फिर व्यर्थ है, बेकार है, अइसे कहिके। और यही तो नारी के धर्म है ना, यही तो नारी के धर्म बताए गे हावे। तभे कहिस कि एक ही धर्म एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा, अइसे कहिके। ये काया वचन अउ मन से पति के चरण में रति रखे, प्रेम रखे, प्रीति रखे, विश्वास रखे, वो ह पत्नी, अइसे कहिके। अउ मैं आपके पत्नी बन के आए हावों, तो कइसे मैं आपसे अलग होके रहि सकथों भाई, अइसे कहिके। हैं? पति के चरण में प्रेम करना ही धर्म बताए गे हावे, ये शास्त्र बात है स्वामी। अउ तैं ह कथस नहीं, तैं हिचे रहि जा सीता, अइसे कहि कथस, अउ मोला जान दे वनवास काटे बर, अइसे कहि कथस, त कइसे बनही स्वामी, अइसे कहे। बड़ा विडंबना है संत समाज का। जे नारी धर्म के बात आज माता सीता जानकी ह करत हावे, काकर कर? राम जी कर, अपन स्वामी कर बोलत हावे। दुख के बात, पीड़ा के बात है कि आज वो चीज देखे बर नहीं मिले। बड़ा दुख लगथे कि अपन पति के रहते रहते ओला छोड़ के कोई दूसर के संग चले जात हे। पत्नी के रहते रहते ओला त्याग करके दूसर संग रिश्ता बनात हावे। ये स्थिति हो गे हे अभी के कलिकाल में, कलयुग में, तेकरे सेती शायद एला कलयुग कहे गे रिहिस हावे गा। हव, तेकरे सेती ही एला कलयुग कहे गे रिहिस होही। जिहाँ आचरण नहीं रही जही, व्यवहार नहीं रही जही, जिहाँ मान सम्मान नहीं रही जही, जिहाँ पति और पत्नी के रिश्ता नहीं रही जही, ऐसे करके पति और पत्नी के रिश्ता, ऐसे संत समाज जेला कहे जाथे, जोड़ी ह ना ऊपर ले बन के आथे, अइसे कहि कथे। जे ह जेकर भाग में लिखाय हावे, उहीच ल मिलही, अइसे कहि कथे। भले प्रयास करना पड़ही हमला, प्रयत्न करना पड़ही, लेकिन जेकर बर जे ह लिखा हे, उहीच ह मिलथे, अइसे कहि कथे गा। अउ जेला जोड़ी ला भगवान ह बनाए हे, अइसे कहि कथे। और हमर सनातन में तो तभे तो बात कहे गा, है नहीं, एक जन्म नहीं बल्कि सात जन्म के बात आथे। इहाँ तो एके जन्म में ठिकाना नहीं परत हावे, सात जन्म के कोन ह कहे, कइसे माता हो, है नहीं? एके जन्म में ठिकाना नहीं परत हावे, सात जन्म तक निभाही कबे तो गलत बात हे। हैं? वही बात आज माता सीता कहे बर लग जथे, बोले बर लग जथे, स्वामी, इही तो नारी के धर्म हे का? हैं? इही तो नारी के काम हे का कि पति के संग में रेंगे, पति के संग में चले, पति जइसन राखे तइसन रखे, हैं? अउ ओकरे मैं हा पालन करत हों, अनुसरण करत हावों, त आप हा मोला मना करत हावो, अइसे कहि के। राम जी प्रभु फिर समझाए बर लग जथे, नहीं सीता, वइसना बात नहीं हे। हैं? घर में मइया हे, पिताजी मन हावे, हैं, सबके संग में तेहा रही जाबे। फिर कहे बर लग जथे राम जी प्रभु हा, माता सीता जानकी फिर कथे कि प्रभु, आपसे मोर रिश्ता जुड़े हावे तब तो मोला ससुर के समान पिता मिले हे, आपसे रिश्ता जुड़े हे तभे तो मोला सास के समान माता मिले हे, आपसे रिश्ता जुड़े हे तब जा करके मोला भाई के समान देवर मिले हावे, और आपे के संगति नहीं रही तो फिर तो काय काम के, अइसे कहि दिस गा। राम जी प्रभु जेन भी बात कहाय जाय ना, माता सीता ह सबके उत्तर दे गा, बतात जाय, सब ला बोलत जाय कि स्वामी नहीं, आपके संगत मिलही ना, तभे तन के काम हे, जीवन के काम हे, नहीं तो व्यर्थ हे, बेकार हे, अइसे कहि। और शायद इही ला प्रेम कहे गे हे कोई कवि ह गा। जे निस्वार्थ हो, जेमे कोई छल नहीं हे, कपट नहीं हे, स्वार्थ नहीं हे, कोई पाए के इच्छा नहीं हे, कोई मिले के चाह नहीं हावे, बस कहे ना कि सीता राम, सीता राम, सीता राम कहिए और जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। ये भाव के संग में जुड़ना। और ऐसे ही पति के चरण में प्रेम करके आज माता सीता अपन बात ल कहत हावे। आवव आगे का कहे, सुंदर एक भजन के बाद श्रवण करन। बोलिए राजा राम प्रभु की जय। सियावर राम, राजा राम चंद्र देव की जय। रूप बना के काल करके। ये सब मतलबी के साथी जी। छोड़ जगत ला तैं हा पगला। ये प्रभु से प्रीत लगा ले जी। ये जा जतन मा तन मा लगा झन बाजे, ए धुनेली घलो नइ तो बाजे, हो जाथे बोली कस राख रे, ए आगी मा मोला लेस बाजे। जादा तन मा, हो, जादा तन मा लगा झन बाजे, शंकर हरि ओम। माता सीता जानकी कहे बर लग गे, बोले बर लग गे कि हे स्वामी, आप तो कहत हावो कि हे सीता, तेहा अयोध्या में रहि जा, अइसे कहिके, लेकिन स्वामी, आप ह वनवास काल काटहू वन में जा करके, अउ मैं ह अयोध्या में रानी की तरह रहूं, तो अयोध्या के वासी मन भी कही कि देख, कइसे पत्नी हे, हैं? पति के साथ ना दे करके, बल्कि यहाँ सुख अउ ऐश्वर्य भोगत हाबे, अइसे कही, हैं? एकर पति ह, एकर स्वामी ह वनवास काटत हाबे, अउ ए ह महल में रहि करके, है नहीं, रानी बन के राज भोगत हाबे, अइसे कही। ये आत्मसम्मान के बात ल कहि देथे माता सीता ह। अइसने सब ह मोला ताना दिही प्रभु, लाहना करही मोर। अउ ये मैं हा सहन नहीं कर सकूं, तेकर सेती मोला आपके संग में जाना हे कहे। अउ फिर बोलिस हावे कि महूं ह कोई साधारण नहीं, बल्कि राजकुमारी हों, जनक के बेटी हों। तो मोर में इतना सामर्थ्य तो हे कि मैं अपन पति के संग में एक तपस्विनी के समान रहि सकथों, तपस्विनी के जीवन ला मैं हा व्यतीत कर सकथों। इतना तो सिखाए हावे मोर माँ बाप हा, ये संस्कार मिले हावे मोला। ये बात माता सीता जानकी कहे बर लग जथे। मातु पिता भगिनी प्रिय भाई प्रिय परिवार सुखद समुदाय, सास ससुर गुरु सज्जन सहाय और सुत सुंदर सुशील सुखदाई। सब व्यर्थ है स्वामी, सब बेकार है आपके चरण में। माता सीता के वचन ल सुने राम जी हा सोच में पड़ जाए कि आखिर में सीता ला कइसे मना करों अइसे करके। अब वास्तव में नारी उही हे, पत्नी उही हरे, हैं? अभी भी होथे, लेकिन अपन बात मनाए बर अड़थे। त बात मनाए बर अड़थे, त कइसन बात मनाना हावे? जइसे कोनो चीज के इच्छा हावे, कोनो समान के इच्छा हावे, तेला मांग के, वो मांग के पूर्ति करे बर हमन हा भिड़थन, है नहीं, अपन पति कर। नहीं, मोर बर एदे वाला साड़ी लेबे तभेच बनही, अइसे कहिके, नहीं मैं खाना नहीं खाऊं, अइसे कहिके, एदे वाला गहना लेबे तब बनही, अइसे करके, अइसे इच्छा से लड़थन भिड़थन हमन आजकल के मन हा। तुमन ल नहीं कहत हंव, वो देखेन तेला गोठियाथन। माता सीता जानकी हा का करत हावे, ते हा दुख पाहूं कथस प्रभु, त मैं हा कइसे सुख में रहूं? अइसे करके ओकर संग में रेंगे बर तैयार हावे गा। अभी के परिस्थिति में अइसनो भी देखे बर मिलथे, अरे, तोला जाना हे, जाना हे नहीं, अब तोला मिले हावे सजा, त हम काबर भोगबो, अइसे वाला बात आ जतिस गा। धन्य हे माता सीता जानकी, जे आज संदेश देथे हर नारी ला कि कइसे समर्पण के एक भाव। तभे कहे कि धीरज धर्म मित्र और नारी और आपदा काल परखिय चारी। ये चार चीज के परख ह ना आपदा के समय में, विपत्ति के समय में ही होथे। काकर? धीरज, धर्म, मित्र अउ नारी। जब विपत्ति पड़थे, जब कोनो समस्या आथे, तभे एकर परख होथे, पहचान होथे कहे कि तोर अंदर में कतना धीरज हावे, ते कतना धैर्यवान हस, ते कतना सहन कर सकथस, तोर में कतना सहन करे के ताकत हे, क्षमता हावे। विपत्ति के समय में मालूम पड़थे मोर माता हो। हाँ, अइसने कोनो धीरजधारी नहीं हो जाए, धीरज ला धारण करने वाला नहीं बन जाए। विपत्ति के समय में ही पता चलथे। सहज समय में तो कहि दिही हमू हा धीरज वाला जी, अइसे कहि के। लेकिन नहीं, विपत्ति के समय जब पड़थे ना, विपरीत स्थिति जब आथे, तब पता चलथे। वइसने कहे गिस हावे धर्म के बारे में, विपत्ति के समय आथे, विपदा के समय आथे, कष्ट के समय आथे, तब पता चलथे कि कितना धर्म धुरंधर हस तेहा, कितना अपन धर्म के प्रति सजग हस तेहा, कितना धर्म में चलने वाला हस तेहा, कितना धर्म के मार्ग में रहने वाला हस। एकर परख भी ना विपत्ति के समय में होथे किहिस हावे, अउ उही विपत्ति के समय में डगमगा जथे कई झन ह, तभे तो अपन धर्म ला त्याग करके अन्य धर्म में चले जाथे। सहन नहीं कर सके वो परिस्थिति ला, वो व्यक्ति ला, वो समय ला, तेकरे सेती तो चल देथे ना, हैं? तो संत समाज मोर माता हो, उही समय में परीक्षा रथे। कथे ना, भगवान ह ऊपर वाला परीक्षा लेथे वो, अउ परीक्षा में पास होबे तभे तो आगे जाबे ना, परीक्षा में उत्तीर्ण आबे तभे तो आगे बढ़बे ना। हैं? लइका मन ह पढ़ाई करथे, स्कूल में जाथे, साल भर पढ़ाई करिस हावे, वो परीक्षा चला नहीं दिलाओं, अइसे कही त का परिणाम आ सकथे का? नहीं मिले। नहीं वो अउ आगे क्लास जा सकथे का? नहीं जा सके। त परीक्षा के समय ही परिणाम पता चलथे। ये धर्म के लिए बोले गिस हावे, अउ इही बात ला एक मित्र बर भी बोले गे हावे, एक संगवारी बर, संगी बर, दोस्त बर, यार बर भी बोले गे हावे इही चीज ला कि सच्चा मित्र के भी परख ना दाई हो, उसने दुख परे रथे, विपत्ति परे रथे तब होथे। नहीं ते देख ले, अच्छा अच्छा तोर संगी साथी रही, तोर संग में बैठइया रही ना, तहू तोर विपत्ति पड़े रही, कबे भैया, जरूरत रहिस हावे मोला 10,000 रुपया के, यदि इसने जिसने काम में फंस गे हावों, तो वहू कहि दे, ओहो। दू एक दिन पहिली कहे रहते जी, अभी धर रहे हावों, मैं देख चल दे रहे, इससे कह दे। जिसना जिसना काम हे जी, मोर संग में जाए रहते सर, पहिली बताए रहते समय दूसरा डहन के प्लानिंग बना डरे हावों, इससे कह दे। मित्र के परख भी न मोर माता हो, इसने समय में होथे, विपत्ति के समय में पता चलथे कि कदे तोर सच्चा मित्र हरे, कदे तोर सच्चा यार हरे। नहीं तो अभी तो संगी साथी बन जही। कइसे? जे व्यवस्था करइया रथे ना, ओकर संग कतको रेंगइया हा बेकावर, ए तो खवाही पियाही जी अपन सब हे नहीं, संग में जाए आए का हे, इसे कही के। त उसने के संगी साथी अब्बड़ मिलथे, लेकिन तोर सुख में जे खड़े होथे, ते तोर दुख में भी खड़े होय, हे नहीं? तोर बने परिस्थिति में संग दे हाबे, ते तोर विपरीत परिस्थिति में भी संग दे, उही ला सच्चा साथी कहे गे, उही ला सच्चा मित्र कहे गे हाबे। अउ इही बात ला बोले जाथे नारी के लिए भी, नारी के भी परख परीक्षण उही समय में होथे। विपरीत स्थिति में कि का ओकर संग में खड़े रथे त नहीं रहे करके, उही विपरीत स्थिति में पता चलथे। हाँ, विपरीत स्थिति में खड़े रहिस हे कोन हा? सुदामा के पत्नी हा। जानत हो ना कथा ला आप सबो झन हा, हैं? कथे कि कथा कृष्ण जी के संग में सुदामा ओकर मित्र रहिस हाबे, लेकिन अइसे विपत्ति आइस हाबे, अइसे समय आइस हाबे, दरिद्रता में रहेल पड़ गे सुदामा ला, अउ ओ दरिद्र स्थिति में भी ओकर पत्नी रहिस ते ओकर साथ नहीं छोड़िस, वो संग नहीं छोड़िस हाबे। खाए के ठिकाना नहीं रहय, एक दिन लइका खातिस त एक दिन अपन खातिस, अपनो ला कई दिन ले भूखा रहेल पड़ गे, ओकर बाद भी वाह, वो अपन पति के संग ला नहीं छोड़िस हाबे। जा नहीं रहंव तोर संग, अइसना अइसना अगर मोला भुगते ला पड़त हाबे त नहीं रहंव, अइसे कहिके नहीं किहिस हाबे, ओकर संग में अंतिम तक साथ दे हाबे ओह। उसने साथ दे हे कोन हा? सावित्री नाम सुने हावो, बट सावित्री के पूजा करथो आप जम्मो झन ह दाई हो, जानत होहू, ओकरे नाम से पूजे जाथे। जे सत्यवान अपन पति के प्राण हर के लेके जाए रथे यमराज कर ले, तेकर कर ले छोड़ा के लानिस हाबे ओहा, अइसे ओहा नारी धर्म के मिसाल देथे। वइसने ये दे माता सीता जानकी हे, जे आज बतात हे नारी के धर्म ला का होथे अइसे करके, तो नारी के भी परीक्षण हे ना दाई हो, विपरीत समय में होथे, विपरीत स्थिति में होथे, हैं? तोर पति ह बढ़िया बढ़िया हाबे, बने बने कमात हाबे, बने बने लान के देवत हाबे, बने तोर सबो इच्छा ला पूर्ति करत हाबे, सबो तोर काम बनत हाबे, जब कहत हस तब घुमाए बर लेगत हाबे, जिहां कहत हस तिहां लेगत हाबे, तब ते ह बढ़िया हे, बढ़िया हे, मोर पति ह बने हे, बने हे, अइसे कहि कहत हाबस। अउ एक कनिक कहीं चीज बर मना कर दिस तहां मुंह फुलो देत हाबस। वइसना ह नइ बने, वो बेकार हे फेर। एक समय पड़े हाबे, अगर खीर पूड़ी खवावत हाबे ना, त ते ओ समय के लिए भी तैयार रह, जब नून चटनी भी खा के रहे ला पड़ही मोर दाई हो, ओला नारी बताए गे हाबे। आज माता सीता जानकी वही धर्म के बात ला आज बतावत हाबे। अउ ये मानस के कथा केवल कथा नोहे मोर महतारी हो, एला अगर हम कथा समझ के सुन के अगर छोड़ देबो ना तो फिर व्यर्थ हे, बेकार हे। ये केवल कथा नो हरे, ये वो सीख हरे, ये वो बात हरे जे हमला सिखाथे, हमला बताथे कि हम भी अगर मनुष्य तन ला धारण करके आए हावन ना तो हमर का धर्म होथे, हमर का धर्म हावे, एला सिखाथे ये मानस हा। हमर का कर्तव्य हे तेला बताथे ये मानस हा, हमला कोन से मार्ग में चलना हे तेला जताथे ये मानस हा। तेकर सेती ये मानस के महत्व हे। केवल एक कथा नो हरे, हाँ, कथा कहानी असन सुन के, वो तो राम सीता के कहानी रिहिस हावे जी, अइसे कहि देबो त व्यर्थ हे, बेकार हे। वो कहानी नो हे, बल्कि वो शिक्षा हे, वो एक संदेश हे, वो एक भाव हरे, जेकर माध्यम से नर लीला करके प्रभु नारायण हा हमला सिखाए हावे कि अरे मनुष्य, नर्तन धर के आए हावस तो ये तोर धर्म हावे, ये धर्म में अगर ते रेंगबे ना तब तो ते सच्चा मनुष्य हस। ये शिक्षा देथे मानस ह। तभे तो संत मन ह एला दर्पण कहे गिस हो। दर्पण के का काम रथे जानथो? माता मन बढ़िया जानथो। हैं? दर्पण के काम होथे भैया, हमर चेहरा ला दिखाना, हमर प्रतिबिंब ला दिखाना, हम कइसे दिखत हावन, हम कइसे पहिने हन, हम कइसे ओढ़े हावन, हमर लिपस्टिक बने लगे हे त नइ लगे हे, एदे कान के बने दिखत हे, नइ दिखत हे, है नहीं? कामे देखबे, दर्पणे में देखबे, त दर्पण हमला दिखाथे कि हम कइसे हावन। त वइसने ये मानस के दर्पण हे। अरे, इस दर्पण से तो चित्र देखा जाता है, लेकिन मानस दर्पण से चरित्र देखा जाता है। हमर चरित्र कइसे हे, हमर स्वभाव कइसे हे, हमर आचरण कइसे, हमर व्यवहार कइसे हे, हमर संस्कार कइसे हे, एला जानना हे ना, त मानस दर्पण ला झांके लागथे। मानस दर्पण ला झांकबे, मानस ला पढ़बे। के साल हो गे, कई साल हो गिस होही, हैं, 4 साल, 5 साल, अउ जादा हो गिस होही नहीं, हैं? त काबर कराथे हर साल? एकरे सेती त कराथे, कम से कम एकाध झन ह तो सीख जही, समझ जही गा, एकाध झन तो धारण कर लेही, एको ठन बात ला तो अपन जीवन में उतार लेही। ये भाव के संग में ये आयोजन होथे मोर महतारी हो, मोर भैया हो। ये मानस संदेश दे के काम करथे, ये मानस हमला शिक्षा देथे, ये मानस हमला संस्कार सिखाथे, ये मानस हमला सन्मार्गी बनाथे, ये मानस हमला धर्म के मार्ग में चलने वाला बनाथे। ये मानस के महत्ता हरे, महिमा हरे। आवो सुंदर एक भजन के बाद आगे कथा श्रवण करन। बोले राजा राम प्रभु की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि बोल। अगम समुंदर बहे लहरा तोरी लहरी लहरी ला। राय रघुराजी मोर, हाय रघुराजी मोर, अंगना मा तुलसी लगा। बाबा जी रघुरा जी मोर अंगना मा तुलसी लगा। मोरी राम बने मोरी राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, किरपा बढ़ाबो मोरी राम बर, मोरी राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, किरपा बढ़ाबो मोरी राम बर। गाँव गली अंगना म चौकी पुरा के, रचना धुन म तोरे भक्ति मया के। गाँव गली अंगना म चौकी पुरा के, रचना धुन म तोरे भक्ति मया के। मोरी राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, किरपा बढ़ाबो मोरी राम बर। मोरी राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, किरपा बढ़ाबो मोरी राम बर। स्वयंवर जाए के पहले नारियल के ललकारे, सास बहू के नाश करे बर तैं घर जग माया आए। सीता स्वयंवर जाए के पहले नारियल के ललकारे, सास बहू के नाश करे बर तैं घर जग माया आए। 14 बरस बनवास ला काटे, मर्यादा के तैं अलख जगाए। 14 बरस बनवास ला काटे, मर्यादा के तैं अलख जगाए। गाँव ला सरग बनाबो जी। मोरी राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, किरपा बढ़ाबो मोरी राम बर। मोरी राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, किरपा बढ़ाबो मोरी राम बर। जामवंत के वचन सुन के हनुमत लंका जावे, सीता माता के पता लगा के भगवान को जनाए। जामवंत के वचन सुन के हनुमत लंका जावे, सीता माता के पता लगा के लंका ला को जलाए। नल नील बानर सेतु बना के असुरन ला वो मारे भगा के, नल नील बानर सेतु बना के असुरन ला वो मारे भगा के, मानवता ला जगाबो जी। राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, कृपा बढ़ाबो मोरे राम बर, मोरे राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, कृपा बढ़ाबो मोरे राम बर, मोरे राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, कृपा बढ़ाबो मोरे राम बर, मोरे राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, कृपा बढ़ाबो मोरे राम बर, मोरे राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, कृपा बढ़ाबो मोरे राम बर, मोरे राम बर दिया न जलाबो जी, चौक पुराबो जी, कृपा बढ़ाबो मोरे राम बर। भरत प्रिय रामचंद्र की जय। रामचंद्र की जय हो। नवा बछर के नवा दिया, नवा बछर के नवा दिया, घरो घर में जला लो। अउ एक सुंदर प्रस्तुति के बाद जोरदार ताली बजा लो, जोरदार ताली बजा लो। बहुत बहुत धन्यवाद सभी तिवारी हो, आपने बहुत सुंदर भाव रामायण के, रामचरित मानस के पावन प्रसंग आप सब श्रोता समाज के बीच रखे के प्रयास करे हो। अइसन पावन प्रसंग जिकर बीच अइसे गहराई छिपे हे। रामचरित मानस के ओ प्रसंग जेन म हमला बताथे एक बेटा ला कइसे रहना चाहिए, एक बहू ला कइसे रहना चाहिए, एक पत्नी ला कइसे रहना चाहिए। अइसन मार्मिक प्रसंग आज आप सब श्रोता समाज के बीच रखे के प्रयास करे हो। एकर बर आप ला बहुत बहुत धन्यवाद। कहे घलो जाथे ना कि रामायण को पढ़ना होगा, रामायण को पढ़ना होगा, इन सांचे पे ढलना होगा और चल के प्रभु के राहों पे हमें इतिहास बदलना होगा, हमें इतिहास बदलना होगा। बिल्कुल ही अइसन भाव के संग हम आप ला प्रभु श्री रामचंद्र जी के पावन प्रसंग ला बताए के प्रयास करिस कि एक बहू ला, एक बेटी ला कइसे रहना चाहिए, एक बहू ला कइसे रहना चाहिए, एक बेटा ला कइसे रहना चाहिए। ये हम सब ला रामचरित मानस के माध्यम से हम सब ला बताए के प्रयास करिस। एकर बर बहुत बहुत धन्यवाद संगवारी हो। आवो, एकर पश्चात तैयार रहू नव सूरज मानस परिवार के हमर संत संगवारी, नव सूरज मानस परिवार डुड़ियाडीह, फिंगेश्वर, जिला गरियाबंद के हमर संत संगवारी मन हा। जइसे मंचासीन मंडली ला देवो विदाई, वइसे आप ला या मंच मा आए के प्रयास करना हे। नव सूरज मानस परिवार डुड़ियाडीह, फिंगेश्वर, जिला गरियाबंद के हमर संत संगवारी मन अपन पूर्ण रूपेण साज सज्जा के संग मुख्य द्वार के समीप आके रहिएगा। आवो, मंचासीन मंडली ला जी आदर अउ विश्वास के संग, जी आशा अउ विश्वास के संग ए मंच म सुंदर अकन अतिथि सत्कार के रीत ला निभा के आसन हमन ए मंच म सुंदर अकन ले आसन देन, उही आदर अउ सत्कार के संग ले ए मंच म ले विदाई के रस्म ला निभाए बर निवेदन करना चाहूं हमर बीच म आदरणीय भैया श्री डॉक्टर अलख राम चंदेल जी, आदरणीय श्री डॉक्टर अलख राम चंदेल जी, आदरणीय जी, आपसे निवेदन चाहूं कि आप धर्ममंच की ओर आए के प्रयास करहू, आदरणीय डॉक्टर महोदय जी। अउ जम्मो श्रोता समाज के डहर ले आए मया दुलार के राशि ला, सदाबहार के राशि ला, एकता के सूत्र म, राम नाम के टोकरी म संजो के हमर मंच में मंचासीन हमर आदरणीय संत जन के, हमर संत संगवारी मन के बीच म पहुंचाए के प्रयास करहू। अउ श्रोता समाज के डहर ले जम्मो मया दुलार के राशि आवो, हमर आदरणीय डॉक्टर साहब जी अपन सैने सैने कदम से धर्म मंच के ओर जावत हे। सबले पहिली तो परमपिता परमात्मा के चरण म माथ नवावत हे। सुंदर सुंदर अपन सैने सैने कदम ला धर्म मंच के ओर बढ़ावत हे। अउ लेवो संत संगवारी हो, श्रोता समाज के डहर ले आए जम्मो मया दुलार के राशि ला, स्नेह विश्वास के राशि ला, एकता के सूत्र म संजो के हृदय ले स्वीकार करिहो। अवइया बेरा, अवइया दिन बादर में कहूँ ए मंच ह अइसने ढंग ले सजत रही, संवरत रही, हरियात रही, पिवरात रही, मुस्कात रही, त बिल्कुल ही आप तक हमर पुण्य धाम के नेवता ह जात रही। इही आशा विश्वास के संग लेवव सादर विदाई, सादर विदाई, सादर विदाई। फूल बन के आहव भैया, बहार बन के जाहू जी। फूल बन के आहव भैया, बहार बन के जाहू जी। अउ नेवता हे अवइया बेरा बछर के, थोकिन संजकेरहा ले आहू जी, थोकिन संजकेरहा ले आहू जी। अब बहुत बहुत धन्यवाद आप सबो। अब हम सब बहुत ही सुंदर गीत संगीत के माध्यम से जुड़े रहेन। अभी वीर कंचन मानस परिवार धावा धमतरी के हमर संत संगवारी मन के संग आवव, एक ला देहन विदाई त दूसर ला करथन अगवाई। आवव सैने सैने कदम से छत्तीसगढ़ अंचल के कला संस्कृति से सुसज्जित हमर बीच हमर नव सूरज मानस परिवार डुरियाडीह के हमर संत संगवारी मन के आगमन। आइए, हमारे संत साथियों का पुनः एक बार वंदन है, अभिनंदन है। इस पुण्य धाम के पवित्र माटी में, पवित्र सौंधी माटी में, पवित्र भूमि में आप सबका एक बार पुनः स्वागत है, अभिनंदन है। परमपिता परमात्मा के चरणों में नतमस्तक होते हुए, श्रद्धा के पुष्प अर्पित करते हुए हमारे बीच छत्तीसगढ़ अंचल के एक नामचीन मानस मंडली में से एक, जिन्हें आप और हम कहते हैं नव सूरज मानस परिवार, डुरियाडीह, छत्तीसगढ़। अब आओ, इंद्रधनुष की छटा अनोखी, ज्ञान की अविरल धारा है, और हुआ आगमन आपका संतो, यह सौभाग्य हमारा है, यह सौभाग्य हमारा है। आइएगा, विराजिएगा, आसन पाइएगा, विराजा, आसन पावव। अउ संगे संग आपो मन ला दूर अंचल जाना है, अनेक मंच ला अउ सजाना है, संवारना है। बिल्कुल ही हमर ऑपरेटर महोदय के सहायता से अपन वाद्य यंत्र के तालमेल मिलाए म आप पूर्ण रूपेण स्वच्छंद हो, स्वच्छंद हो। जइसे भी आप अपन योग्यता अनुसार, अपन आवश्यकता अनुसार अपन तालमेल ला बिठाए म हमर प्रकाश साउंड सर्विस के ऑपरेटर महोदय के सहायता से आप पूर्ण रूपेण स्वतंत्र हो। आवव। पहुना सत्कार के रीत ल निभाए बर निवेदन करना चाहूं। आदरणीय भैया भारत वर्मा जी, भाटापारा चिंगली। आदरणीय भैया श्री भारत वर्मा जी, आदरणीय जी से निवेदन चाहूं कि आप मंच के समीप आए के प्रयास करहू अउ सुंदर अकन आरती के थाली मा इत्र ला उठाए के प्रयास करहू। आरती के थाली मा गुलाल इत्र ला उठाए के प्रयास करहू। अउ थाली ला अपन हाथ मा लगाए के प्रयास करहू। अउ सैने सैने कदम ले धर्म मंच के ओर जाए के प्रयास करहू। लेवव, सबले पहिली परमपिता परमात्मा ला घलो टिक के गुलाल लगाए के प्रयास करहू। कइसे दीदी, आप मन फेर गोड़ हाथ लमा के बइठे हव जी? एक कन अउ हमर भैया बर। बिल्कुल ही अइसने अपन मया दुलार ला बनावत रहव, ए मंच ला अइसने ढंग ले सजावत रहव, इही आशा करथन आप सबो ले। अब हमर बीच अभी मंचासीन मंडली रिहिस, तेला श्रोता समाज के डहन ले मया दुलार के राशि मिलिस, जेला समय अभाव के चलते नइ बोल पाए रहेंव। 50 रुपया, 50 रुपया स्वर्गीय सोनिया बाई की स्मृति में श्री बेनीराम जी के द्वारा, संगे संग हमर भावेश गौरव तन्नू मानिकपुरी के डहन ले 25 रुपया, अउ संगे संग राम रतन के डहन ले 5 रुपया, भूखन पाल सिंघौरी के डहन 10 रुपया, धीराजी निषाद परसुली के डहन 10 रुपया, अशोक केशव वर्मा के डहन ले 5 रुपया अउ दसरू के डहन ले 10 रुपया। अउ संगे संग हमर पंडाल में बैठे जम्मो हमर महतारी मन के डहर ले घलो 20 रुपया। अउ संगे संग अइसे तो सदाबहार के राशि अड़बड़ अकन हे, कोन जन ओरियाहूं त दूसरइया खाए के बेरा घलो हो जइसे लगथे। त लेवो, जइसे ही हमला समय मिलत जाही, आप सबके नाम ला वाचन करे के प्रयास करबो। आप सबके अइसने मया दुलार हमर आयोजक परिवार ला मिलत रहे, इही आशा विश्वास करथन। अब लेवो संगवारी हो, आप मन अपन वाद्य यंत्र ला सजाए के प्रयास करो, करत रहो। अउ सुंदर अकन ले हमर ऑपरेटर महोदय ला बताए के प्रयास करत रहो। एकर में आप पूर्ण रूपेण स्वतंत्र हो, स्वच्छंद हो। जइसे कि आप सबो देखत हो, हमर आदरणीय भैया, आप सब जइसे देखत हो, का लगे हे जी? कैमरा हरे का? अच्छा, बिल्कुल। आप सबके पुण्य धाम के जो मंच मा मंचासीन मंडली जइसे ही प्रस्तुति देत हे, जेकर आप लाइव देख सकत हो अपन यूट्यूब के माध्यम से, अपन फेसबुक के माध्यम से, जेकर बर आप ला करना का हे, विशेष स्टूडियो केसीजी सर्च करना हे, सब्सक्राइब करना हे। बिल्कुल ही विशेष स्टूडियो केसीजी चिंगली के चैनल के माध्यम से आप आपके गांव में ये चले दो दिवसीय संगीतमय मानस महोत्सव के आयोजन के मोबाइल में भी लाइव देख सकत हो, जेकर में विशेष स्टूडियो केसीजी। आप सबके गांव में जो दो दिवसीय संगीतमय राम कथा मानस महोत्सव के आयोजन के मिल जाही आप सबो ला फोटो अउ वीडियो। एकर बर लाइक करहू, सब्सक्राइब करहू, शेयर करहू। विशेष फोटो स्टूडियो, विशेष फोटो स्टूडियो, जेकर माध्यम से आप सबो यहाँ के लाइव प्रसारण देख सकत हो आप अपन मोबाइल के माध्यम से, यूट्यूब, फेसबुक के माध्यम से। बिल्कुल ही आप सब ला जोड़े के प्रयास करथन अविलंब रूप से। नव सूरज मानस परिवार फिंगेश्वर, जिला गरियाबंद के हमर संगवारी मन के संग। अब हमर बीच में मंचासीन हे नव सूरज मानस परिवार के हमर संत संगवारी मन ह। अइसे ते हमर संत संगवारी मन ह छत्तीसगढ़ अंचल के नामचीन मानस मंडली में से एक हे, जेला आप अउ हम अनेकों यूट्यूब, फेसबुक के माध्यम से देखत रहिथन, सुनत रहिथन, अनेक सोशल मीडिया के माध्यम से देखे ला मिलथे, सुने ला मिलथे। अइसन हमर नामचीन कलाकार ला आज, नामचीन मानस मंडली ला आज हमर पुण्य धाम के पावन माटी मा देखे अउ सुने के आनंद लेबो, जेमा हमर बीच में मंच में मंचासीन हे नव सूरज मानस परिवार, फिंगेश्वर, जिला गरियाबंद के हमर संगवारी मन ह, जेमे आप सब ला अपन सुंदर बोली, सुंदर भाखा के माध्यम से प्रभु श्री रामचंद्र जी के पावन लीला, पावन गाथा, पावन प्रसंग ला आप सब ला बताए के प्रयास करही परम श्रद्धेय आदरणीय भैया श्री धनेश्वर कुमार साहू जी, आपके श्री चरण ला प्रणाम करत हूँ। अउ संगे संग गायक के भूमिका निभाही, आर्गन ला सुंदर अपन उंगली म फिरकाही आदरणीय भाई श्री महेंद्र कुमार साहू जी, आपको मन ला प्रणाम करत हूँ। संगे संग हारमोनियम अउ पैड म अपन भूमिका निभाही धनेश्वर कुमार साहू जी। संगे संग तबला में अपन भूमिका के निर्वाह करही आदरणीय मोहन यादव जी। साथ ही ढोलक में अपन भूमिका के निर्वाह करही भाई खिलेश्वर कुमार साहू जी। संगे संग बेंजो म अपन उंगली ला फिरकाए के प्रयास करही, सुंदर सुंदर गीत संगीत ला उठाए के प्रयास करही आदरणीय जयंत मार्कंडे जी। बेंजो म अपन भूमिका के निर्वाह करही। अइसन हमर मंच मंचासीन मंडली के छोटकुन परिचय रहिस, जेन अपन सुंदर संगीत के सातों तार के माध्यम से आप सब ला सुरमय संगीत के माध्यम से प्रभु श्री रामचंद्र जी के पावन गाथा ला बताए के प्रयास करही, पावन लीला ला सुनाए के प्रयास करही। लेवो, आप अपन वाद्य यंत्र के साथ साज बाज, तालमेल, सुरमय संगीत स्थापित करे मा पूर्ण रूपेण स्वतंत्र हो। Hello, hello, check. Hello, check. Shri Radhe, Shri Radhe. जय जय श्री राम, जय जय श्री राम, श्री राधे, श्री राधे। हेलो, हेलो, श्री राधे, श्री राधे। बहुत बढ़िया। देखबे ना? Hello, check, check, Shri Ram. Hello, check, check, Shri Ram. Hello, check, Shri Ram, Shri Ram, Shri Ram. Hello, check, check. Hello, check, check, Shri Ram. Hello, check, check, Shri Ram, Shri Ram. Hello, check, check, Shri Ram. Hello, check, Shri Ram. Hello, check, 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 Shri Ram, Shri Ram. Hello, check. Hello, check, check, Shri Ram. Hello, check, check, Shri Ram. Hello, check. Hello, check, check, Shri Ram. Hello, check, Shri Ram. Hello, check, check, Shri Ram. बोल लखन सिया रामचंद्र की। एकर बेस ला कम कर दे बेटा। हेलो, चेक, श्री राम। हेलो, चेक। एकर हल्का से कम कर दे बेस ला। हेलो, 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 बढ़िया हे। हेलो। अब बोले श्री रामचंद्र की जय, बोले नंदलाला महाराज की जय। आवा, हमू आप जुड़े के प्रयास करथन। नौ सूरज मानस परिवार, जिला गरियाबंद के माध्यम संत संगवारी मन के संग। आवा, संत संगवारी हो, आपके वाद्य यंत्र के सुर में साज बाज के उचित समायोजन होगे होही, त बिल्कुल ही आप ला हरा, पीला अउ लाल बत्ती के संग ए मंच सादर संप्रेषित करे के प्रयास करव। अउ संगे संग हमर जम्मो हमर पुण्य धाम चिंगली के हमर महतारी मन से निवेदन करना चाहबो कि ए मंचासीन हमर मंडली के संगे संग प्रभु श्री रघुवेंद्र सरकार के पावन आरती घलो होना हे। जइसे ही मंचासीन मंडली के विदाई के बेरा आही, वइसे ही हमर प्रभु श्री रघुवेंद्र सरकार जी के पावन आरती में घलो आप सबो ल शामिल होना हे। त हमर महतारी मन से निवेदन कि जेन जेन अपन घर से आरती के थाल सजा के लाना चाहू, तो बिल्कुल ही ला सकथव। जम्मो हमर महतारी मन से निवेदन कि आप अगर आरती में शामिल होए बर आरती के थाल सजा के लाए के प्रयास करहू, तो बिल्कुल आप मन आरती के थाल सजा के ला सकथो। जइसे मंचासीन मंडली के विदाई करबो, वइसे ही अगले मंडली जेन बैठही, ओकर माध्यम से प्रभु श्री रघुवेंद्र सरकार जी के पावन आरती होना हे। अब लेवो, आप मन मिलान करहू आदरणीय गुरुदेव। जेन पावन प्रसंग में आप ला आधार मान के श्रोता समाज में प्रभु रघुवेंद्र सरकार के पावन प्रसंग ला अरण्य कांड के पावन प्रसंग आप श्रोता समाज में बगराए के प्रयास करहू, श्रोता समाज ला गीत संगीत के माध्यम से सुनाए के प्रयास करहू। अरण्य कांड जेन मा पृष्ठ क्रमांक 867, 867। माता सबरी के पावन प्रसंग हे। अरण्य कांड पृष्ठ क्रमांक 867, दोहा क्रमांक 34। जेमा माता सबरी के पावन प्रसंग जेमा लिखथे प्रातः स्मरणीय गोस्वामी तुलसीदास जी का, कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहूँ आनि, प्रेम सहित प्रभु खाए, करि बारंबार बखानी। बिल्कुल ही ई पावन प्रसंग ला आधार मान के आप ला श्रोता समाज में प्रभु रामचंद्र जी के पावन लीला ला परोसे के प्रयास करना हे। कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहूँ आनि, प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखानी। बारंबार बखानी। ले संगवारी हो, इच्छा तो भाव के संग आप ले मन सादर समर्पित करे के प्रयास करथन। मेहनत करे ले धन मिलही। अइसे भैया, मेहनत करबे तभे धन मिलथे। मिलथे ना, सही बात हे नहीं? सही हे गलत? बिल्कुल। आप बताओ दीदी, मेहनत करे ले धन नहीं मिले थे ना? बिल्कुल। मेहनत करे ले धन मिलही अउ करे ले काम जी। मेहनत करे ले धन मिलही अउ करे ले काम जी। अब मीठा बोली बोल ले, अभी सीताराम जी मिल जाही जी। बस रामचंद्र की। बोलिए श्री रामचंद्र की जय। पवन सुत हनुमान की जय। बोलिए सनातन धर्म की जय। बोलिए राजेंद्र भगवान की जय। बोलिए अपने अपने माता पिता गुरु की जय। शांतं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वधारणैकसदृशं मेघवर्णशुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिभिर्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भयहरं सर्वरोगविनाशनम्। एक एक घड़ी अघड़ी आदों की बुनियाद, तुलसी चर्चा राम के मिटै कोटि अपराध। पावन धरा धाम चिंगली, अउ ये चिंगली के पावन भुइयां ला प्रणाम। अउ आपके पावन ग्राम में अइसे भव्य राम कथा का आयोजन करे हो, अउ आयोजन में आप सब राम कथा के श्रवण करइया जितने भी माता पिता, बुजुर्ग सियानगण, नौजवान संगवारी, छोटे से छोटे बाल गोपाल, साउंड के माध्यम से जतेक दूर मोर आवाज जात हे, छोटे से छोटे जीव जंतु चरण कमल में, साथ ही साथ आपके पावन ग्राम ला, राम कथा ला गति प्रदान करइया गुरतुर भाखा में बोलइया हमर बड़े भैया संचालक गुरुदेव जी के चरण कमल में, साथ ही साथ आपके ये पावन ग्राम, पावन माटी ला अयोध्या के भांति परिवर्तित करइया, ये राम कथा का आयोजन करइया आयोजक समिति के चरण कमल में, अउ ये मोर बानी पवित्र करत हे अति सुंदर साउंड वाला भैया जी के भी चरण कमल में। अउ एक ठन अउ सबसे बढ़िया, जेकर माध्यम से हमन यहाँ हन, ये आघू में लगे हे तेकर माध्यम से, यूट्यूब के माध्यम से, हे नहीं का? काय नाम बता भैया? विषय केस का जी? है? विशेष यूट्यूब लाइव चलत हे भैया, लाइक कर दुहू कथे, बटन ला चपक दुहू दाई, हे नहीं? काबर मुश्किल से मुश्किल नहीं, 1000 अगर लाइक मिलही नहीं, तो मुश्किल से मुश्किल 100-50 मिलही हो। है का? लेकिन एकर माध्यम से हमर बानी पवित्र करे के अवसर मिलिस। आप ला साष्टांग प्रणाम, आपके पावन ग्राम के प्रणाम। नव सूरज मानस परिवार ग्राम खुड़िया, फिंगेश्वर, जिला गरियाबंद, छत्तीसगढ़ के लइका मन के ढाले साष्टांग प्रणाम। अब समय बहुत कम हे, अउ कहे जाथे कि समय से कोई जीत नहीं सके, नहीं गा? सही बात हे नहीं दाई? एती देखना वो मंटोरा बहिनी पाँव परत हँव, ई रहा देखते कर। काबर समय बहुत कम हे, कम समय में अइसे बात कर जेमे आदमी समझ आए। काबर आदमी बोरिया जाथे आजकल, मैं तोला बतात हँव, न गा? त अइसे कम समय में राम कथा में जुड़े रहना हे ना। बहुत सुंदर मोला पावन प्रसंग मिले हे, अरण्य कांड, हे नहीं गा? अरण्य कांड ला जंगल के कांड कहे गे, जंगल के, हे नहीं? त अरण्य कांड के सुंदर प्रसंग मोला मिले हे। अउ कहे जाथे कि तो हर प्रसंग बहुत सुंदर रथे, एक एक ठन वाला बात नहीं हे, हे नहीं गा? ते बाल कांड ला खोल के पढ़बे तभो ले, ते सुंदर कांड ला खोल के पढ़बे तभो ले, हे नहीं? ते कोनो जगह के कथा टमरत ते हा, सब अच्छा लगही तोला, लगही कि नहीं लगे? काबर वो भगवान के कथा ताय का, वो जीवन चर्या हे, हे नहीं? तेकर पाय के कथे गा, एक ठन खपुर्री रोटी कथे। खपुर्री मतलब समझथस? नहीं समझस? रोटी वो, ओला काय रोटी कथे ओला? अंगाकर रोटी, सुकुरदुम हो जाथस। अंगाकर रोटी में ते एक भांवर पूरा पताल चटनी ल अइसे बोथ ले, टमाटर ला। अउ नंगत भूख लगत तोला, त ते सोचबे कतेक ला चाबो कहिके। सोचबे का? नी सोचत ते, कोनो जगह ला चाबत ते हा, तोला मिठाही जोरदार हो, हाय दादा, अइसे कहिके। हे नी गे? काबर कथा वइसने हे, ते कोनो जगह ला टमरस, सब अच्छा हे कि। हाँ, ये सुंदर कथा जेमे किहिन कि देख, एक भक्ति अउ एक सत्संग, हे नी गा? एक भक्ति, एक सत्संग भगवान से मिला दिस कोन ला? भक्त ला। अउ वाकई में अगर राम कथा भी सुने बर बैठे नी, त तीन ठन चीज ला छोड़ के बैठना चाहिए, मोह, अहंकार, लोभ, ये तीन चीज ला छोड़ के। हाँ, अइसे नहीं कि राम नाम जपबो तरे जपबो, अइसे वाला बात नहीं हे नी गा? तीन ठन चीज ला छोड़ के बैठना चाहिए। हई मन एको घाव नहीं छोड़ के बैठन, यहाँ देकर तो उल्टा पुल्टा हो गे रिहिसे। त गा, नवा चप्पल पैरागॉन के। हाँ, अब ये गाड़ी में नहीं रखिस गा, भुला गे। गाड़ी में नहीं रखिस, पहिने पहिने इसने मंच तीर में आइस, कइसे कथे, "कते कर रखो," कथे, "एकर कोंटा में रख," अइसे के हम। हाँ, कोंटा में रखिस, दिन भर चप्पल ऊपर ध्यान जाए। अब एकले देखूं तो नहीं दिखी बहिनी, मोर चप्पल माढ़े हो। हे नी? दिन भर चप्पल देखे, कोई धर के लेग जाही का दादा, अइसे। जइसे पब्लिक के लास्ट मंच हरे, हाँ, एक गाना वो भैया अइसे कथे, एक गाना बजाएन चप्पल तुरंत गिरना हे। हाँ, उठ के देखथे चप्पले नहीं हे, दूसरा भोंगरा वाला चप्पल पहिन के गिस, अइसे ताय, हे नी? कहने के मतलब तीन ठन चीज ला सुन के राम कथा सुनबे ना, तीन ठन चीज ला छोड़ के, तब तोर जीवन सफल होही के। माता सबरी के जीवन सफल हो गे दाई, मोला प्रसंग बहुत अच्छा मिले हे। सबरी जानथो नी? सबरी कोन हे? हमर गांव के डोकरी दाई। नाम हे उसने, हाँस मत। त ये सबरी दाई अलग हे। त ये माता सबरी हे, ते देख अपन भक्ति के कारण नवधा भक्ति भी प्राप्त करे हे, याद रखना। नवधा भक्ति। माता सबरी कोन हे जानथस दाई? माता सबरी हे ते हा एक भिलनी जाति के, एक आदिवासी समूह से एक राजकुमारी रहिस। देख, आवा, बहुत अच्छा प्रसंग मिले हे। बाबा गोस्वामी तुलसीदास जी, कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहूँ आनी, अउ प्रेम सहित प्रभु खाए, बारंबार बखानी। चलो एक बार जोरदार जयकारा लगाओ। एक ठन भजन करबो, टेंशन में मत आए कर। चलो बोलो शंकर भगवान की जय। पवन पुत्र हनुमान की जय। आओ, जे डीही डोंगर में बैठेन, जे माटी में बैठेन, माँ शीतला भवानी के सानिध्य में एक सुंदर से आपके बीच जस गीत, हे नी? बलाहू नहीं भगवान ला, अभी बलाना हे। हाँ, बोलो शंकर भगवान की जय। शीतला जगत माता, शीतला जगत पिता, शीतला जगत धात्री, शीतला नमो नमः। रस्ता जोहत जोहत आँखी पथरा गे वो। तैं कब आबे, कब आबे, दरस दिखा जाबे वो। अंगना। दाई हो। 16 सिंगार करके करिया ओढ़े, चले आबे मोर मैया अंगना मा मोर, चले आबे मोर दाई भुवना मा मोर। 16 सिंगार करके लाल चुनरिया, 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 चले आबे मोर मैया अंगना मा मोर, चले आबे मोर दाई भुवना मा मोर, चले आबे मोर मैया अंगना मा मोर, चले आबे मोर दाई भुवना मा मोर। 16 सिंगार करके लाल चुनरिया, 16 सिंगार करके लाल चुनरिया, चले आबे मोर दाई अंगना मा मोर, चले आबे मोर मैया भुवना मा मोर, चले आबे मोर दाई अंगना मा मोर, चले आबे मोर मैया भुवना मा मोर। आवत अंगना बटोर भवन मोर गंगा जल छिड़कावा, गंगा जल छिड़कावा। चंदन बिहुलिया म बैठे देवा, जमुना पाँव पखारा, जमुना पाँव पखारा। आवत अंगना बटोर भवन मोर गंगा जल छिड़कावा, गंगा जल छिड़कावा। चंदन बिहुलिया म बैठे देवा, जमुना पाँव पखारा, जमुना पाँव पखारा। चले आबे मोर मैया अंगना मा मोर, चले आबे मोर दाई भुवना मा मोर, चले आबे मोर मैया अंगना मा मोर, चले आबे मोर मैया भुवना मा मोर। 16 सिंगार करके लाली चुनरिया, 16 सिंगार करके लाली चुनरिया, चले आबे मोर दाई अंगना मा मोर, चले आबे मोर मैया भुवना मा मोर, चले आबे लगावा, मंगल गीत लगावा, दाई हो। दाई हो, दाई हो, दाई हो। कंचन थारी म नरियर धर के सुंदर आरती उतारा, सुंदर आरती उतारा। पारा परोसिन सखिया बुला के मंगल गीत लगावा, मंगल गीत लगावा। चले आबे मोर मैया अंगना मा मोर, चले आबे मोर दाई भुवना मा मोर, चले आबे मोर मैया अंगना मा मोर, चले आबे मोर दाई भुवना मा मोर। ये 16 सिंगार करके लाल चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाल चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाल चुनरिया ओढ़े, 16 सिंगार करके लाल चुनरिया। राधे राधे। एक बार जोर से जयकार, बोल शीतला मैया की जय। एक ठन दाई दीदी अउ जम्मो भैया मन से निवेदन हे। एती चाहे कतनो बड़े बड़े पैड बाजे, आर्गन बाजे, नाल बाजे, लेकिन जब तक कोई भी भजन के आप मन में ऐसे ताली सहयोग नहीं रही ना आप मन के, त बिल्कुल वो भजन ह सूना लागही। त निवेदन, एक बार हाथ उठा के जयकार करना हे, बोल शीतला मैया की। ए दे, केहे नहीं रहो, टप ले नीचे कर देथे। मैं बने ताली बजाही कि जमाए बर ऐसे देखत रथों। त सबो झन से निवेदन, राइज your hands, सबो झन हाथ ला उठा लू ऐसे। बोल शीतला मैया की। ए दी बाना त इसने हाथ उठाए के मौका मिलथे, टप ले नीचे कर देथो दाई। त अउ मोर साथ कैसे बोलू? बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजी के 16 वो सिंगार हो। बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे के 16 वो सिंगार हो। बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे के 16 वो सिंगार हो। बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे के 16 वो सिंगार हो, साजे के 16 वो सिंगार, साजे के 16 वो सिंगार हो, साजे के 16 वो सिंगार, साजे के 16 वो सिंगार। ये दे अचरा सुरुज उजियार वो मोर शीतला दाई, साजे के 16 वो सिंगार। ये बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे के 16 वो सिंगार। ये बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे के 16 वो सिंगार। ये बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे के 16 वो सिंगार। बइठे हवस तरिया के पार वो मोर शीतला दाई, साजे के 16 वो सिंगार। बोल शीतला मैया की जय हो, बोल सियापत रामचंद्र की जय हो। बोलिए सिया रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय। अब मैं समझ सकथों, दुसौंधा के बेरा हे, हे नी गा? सांझ के बेरा नो हे गा? आगी बारी के समय हो गे हे, सब उठ उठ के जात हे, कइसे करबे? हे नी होथे। तेकरे पाय तो कहे हों गा कि समय बड़ा बलवान हे, हे नी? लेकिन चलो, प्रणाम करत हों मैं आप मन ला। तो किहिन कि देखो, सबरी माता हे तेहा भगवान ला बोइर खवाथे दाई। बोइर जानथस नहीं? बोइर, पहली चिरपोटी बोइर रहे, कुंदरू बोइर कथे, यहाँ बड़ बोइर कथे। अब तो एक से एक बोइर आ गे, हे नी? जी, तेहा अतकी जान बोइर ला खाबे ना, खट्टा लागथे ना वो, अउ एहे में का कथे, फल वाला मन बेचथे, ते वाला बोइर ला खाथे, भारी जोरदार मीठ लागथे। बोइर के घलो क्वालिटी हे, लेकिन माता सबरी बोइर खवाथे कोन ला? राम ला, जेमे एके क्वालिटी के बोइर हे, ले बता, हे नी? एके क्वालिटी के बोइर हे ना। भगवान ला बोइर खवाथे किन कथे, कंद मूल फल सुरस अति, दिए राम कहूँ आनी। भगवान ला अच्छा मीठा मीठा रसीला रसीला फल ला खवाथे दाई। भगवान ला फल खवाना छोटे मोटे बात हे वो? भगवान ला कहाथों मंटोरा बहिनी, डाला देखबे कइसे वो। भगवान ला भोजन खवाना छोटे मोटे बात हे? भगवान तोला दर्शन देना हे नी। अउ वो भी काला खाथे? जूठा बोइर ला खाथे। जूठा बोइर ला तोला दिही ते खाबे? या भाई भाई के नी जमत आजकल ते। तोरे खाहूं जूठा ला, अइसे कहि देथे। दे दे बेटे, एकात कनक ले ना रे, बांच गे, अइसे कहिबे। त गा, माता सबरी के जूठा बोइर ला रसीला रसीला, एक ब्रांड के बोइर, सब्बो एक्के प्रकार के। हाँ, भगवान ला खवइन दाई, तैं काबर खवइन जानथस? अउ काबर ओला एतका पान भक्ति मिलिस ओला, भगवान के आशीर्वाद मिलिन, भगवान के दर्शन मिलिन किन कथे सबरी ला। सबरी हा नीच जाति के, भीलनी जाति के, वनवासी समुदाय के एक राजकुमारी रिहिन किन। वनवासी जानथो नी, मतलब वन में रथे, हुरुर हुरुर कथे, उही वाला, हे नी? शिकार करथे, रात दिन शिकार ओकर मन के काम आय। माता सबरी के बिहाव के दिन आगे किन कथे, बड़े बाढ़िन वो, बिहाव के दिन आइन ना, त ओकर बिहाव बर एक से एक लड़का देखिन कथे अपने जाति के। लेकिन जब बिहाव माढ़िन कथे ना, त ओकर पिताजी हे तेहा अब शिकार करने वाला एक शिकारी आय। तो माता सबरी के बिहाव में भेड़ बकरा ला दावत बनाइन कथे, देख, काटे बर लइन कथे ओला, कि जतेक बरतिया आही ना, ततका सब झन ला खवाबो हमन के। बोकरा, बोकरा कथे, समझथस नी? नी खाय? खाथे नी? हूँ त कहे करो, खाथे कि नी खाय बकरा ला? खाथे? काबर खाथो त? हमन, हाव, तुमन नी खाव, काबर खाथो त? नी खाना चाहिए नी? हैं? बकरा ल नी खाना चाहिए नी? जोन खाना चाहिए, बरत घसथे। तेला खाथस ते। नहाथे खोरथे तुन लाइफबॉय साबुन में हो। नी नहाय नी, तब ओला खाथे। त किहिन कि जब सबरी के बिहाव होइन ना, तब बहुत से भेड़ बकरी लइन कथे। काबर कि जतेक बराती आही ना, ते मन ला, ओमन ला खवाबो, अइसे कहिके। माता सबरी ल पता चलिन कथे कि मोर बिहाव में बहुत से जीव के हत्या होने वाला है। अब माता सबरी हे ते शुरू से देख, माता सबरी हे ते तीन घाव जनम ले हे, तीन घाव भगवान के दर्शन करे बर, याद रखना। हाँ, अब मैं तो अभी के लइका हूँ, जादा नी जानों, वहू ल बतात हूँ। तीन जनम ले हे माता सबरी हा, अउ तीन जनम में, दूसरा जनम में, ये तीसरा जनम में सबरी जनम धरिस। सबरी ओकर नाम नी रिहिन दाई। हाँ, सबरी के मतलब समझथो, जेकर ऊपर सब्र रथे, सबर, जे सबर करिस, जवानी से बुढ़ा गे बपरी, जंगल में रहि के सबर करिस, ओकर नाम सबरी। हाँ, त कथे कि मोर बिहाव में अतका कन जीव हत्या होही, तेकर ले अच्छा इसने बिहाव मोला करना अच्छे नहीं हे, अइसे कि माता सबरी हे, तेहा अपन घर ला छोड़ के, घर बार ला छोड़ के, अपन माता पिता ल त्याग के कहाँ चल देथे? जंगल में चल देथे। कहाँ? जिहाँ मतंग ऋषि महाराज रथे, ऋषि मुनि रथे, तिहाँ चल देथे कि मतंग ऋषि, जे मतंग ऋषि के आश्रम ला देखथे, कथे कि मैं नीच जाति को जाहूं त मोर रखही कि नी रखे, संकोच करथे। कोन हा? सबरी हा। नीच जाति के दाई, ब्राह्मण के जगह में जाहूं, मैं साधु के जगह में जाहूं ना, तो मोला पाप लगही, मैं नी जाऊं, इसी की नी जाए बपरी। लेकिन मन ओकर साफ हे ना, है ना, मन पवित्र हे, कहीं कथे माता सबरी के। माता सबरी हे ते उहिच कर बइठे बइठे दिन भर ला काट दिस दाई। सुबह से रात होगे, रात के फेर बिहनिया होइन कथे। साधु महाराज मन के उठे के पहिली साधु महाराज मन के जब तक ओकर कुटिया के बाहर दुवार, अंगना दुवार रहय, तेला ना माता सबरी ते 3 बजे उठ के बहार दिस। 4 बजे साधु मन उठथे, 4 बजे उठ के देखथे, अरे अंगना दुवार बहरा गे, कोन बहारे हे? माता सबरी ते दिखबे नी करे। फेर ओकर बिहान दिन होथे, फेर उसने बहारथे, 3-4 दिन लगातार उसने बहारथे। साधु मन दिमाग खराब हो जाथे, कोन बहार के जाथे जी हमर घर? हमर कुटिया के अंगना दुवार ला कोई बहार के जाथे, आज हमन लुका के देखबो, अइसे किहिन जाने। हाँ, लुका के देखबो, अइसे किहिन, तभो नी छुपाइस ओ हा। काबर कि वो जानत रहय, जे ऋषि मुनि मन ह 3 बजे उठे नहीं तो 2 बजे बहार के भाग। 2 बजे उठे त 12 बजे बहार के भाग। हाँ। एक दिन एक मतंग ऋषि महाराज हे, ते सब झन साधु मन ला किहिन कि आज तुमन सुते के नाटक करो, बस सुतना नहीं हे, अइसे किहिन। हाँ, रात भर सुतिन नहीं हे। जब माता सबरी के पहारी खरर खरर चलिस ना दाई, ओतकी समय मतंग ऋषि महाराज देखथे, देखे के बाद कथे, "ते कोन अस बेटी, जे हमर अंगना दुवार ला रोज बहारथस ते हा?" सबरी कथे कि मैं एक नीच जाति, एक घिन्नी जाति के हंव गा। मैं जानबूझ के तोर कुटिया में नहीं आत रहेंव मैं हा, काबर मोला पाप लगही, मैं नीच जाति के हंव मैं हा। मतंग ऋषि महाराज कथे कि ये कोनो किताब में नहीं लिखा हे ना, कोनो शास्त्र में नहीं लिखा हे कि आदमी नीच जाति हे। जात पात कोनो जगह लिखा हे? आज कितना लड़ाई होवत हे, जानथस नहीं? जात पात के नाम से। जात पात लिखा हे वो कोनो जगह? जब भगवान असन जात पात नहीं समझिस, त हम कोन होथन? हे नहीं? मतंग ऋषि महाराज कथे कि बेटी, संकोच करे के बात नहीं हे। हाँ, इहिंचे रबे अब तेहा, अइसे किहिन। मतंग ऋषि महाराज के सेवा बजई म समय बीतत गिन, भगवान के इंतजार करिन। मतंग ऋषि महाराज कथे, बेटी, अब इहां से हमर डेरा उठ गे, अब इहां हमन जावत हन किहिन। सबरी हे ते ओकर पांव पड़ के गिड़गिड़ाथे, महाराज, अब मैं कहां जाहूं अकेल्ला? एक अकेली ये जंगल में मैं कहां रहूं मैं हा? किहिन कथे कि बेटी, अतका दिन ले भगवान तोर रक्षा करे हे ना, बिल्कुल तोर अउ रक्षा करही किहिन कथे, जेकर ते इंतजार करत हस ना, तो बिल्कुल मिलही, अइसे किहिन। मतंग ऋषि महाराज ही बताइन कथे कि राम हे तेहा दशरथ घर राम जनम ले हे, जे भगवान के स्वरूप आय। इंतजार कर बेटी, एक दिन बिल्कुल आही तोर जगह, अइसे किहिन। इंतजार करिन दाई, सब्र करिन, सब्र के नाम ही हे सबरी। हमर जिंदगी में सब्र नहीं करन हमन हा। कइसे गा? 4 दिन कचकच कचकच करथन अउ सफल होही कथन, कते ले होही? हो जाही? नहीं हो। इतना बिना परिश्रम के कोई काम आसान नहीं होता। हाँ, परिश्रम करना पड़ही। बने बने पढ़बे लिखबे, डॉक्टर इंजीनियर बनबे, ओकर ले कम पढ़बे लिखबे ना, मास्टर बनबे, ओकर ले कम पढ़बे ना, चपरासी बनबे स्कूल के ओकर। अउ ओकर ले अउ कम पढ़ेस ना, छेरी चरवाहा बनबे ओकर। तो बिना परिश्रम के तो कुछ नहीं कर सकत हे, याद रख, हे नहीं? अउ परिश्रम के साथ साथ भक्ति, अउ भक्ति के साथ साथ धर्म से संयुक्त रहना। माता सबरी जे भगवान के इंतजार करिस, आज इंतजार करिस, तेकर फल मिलिस दाई। अउ उही फल ला कोन ला खिलाथे किहिन जानथस? भगवान ला खिलाथे किहिन कथे बेर के रूप में। अउ बेर ला प्यार से खाथे किहिन कथे भगवान, हे नहीं? तभे तो किहिन सबरी नवधा भक्ति प्राप्त होही दाई, नवधा भक्ति ही करे। अच्छा, अच्छा। आदमी प्राप्त नहीं, हे नहीं? ये रामचरित मानस अइसे हे किहिन कथे कि जे दृष्टिकोण से देखबे, वो दृष्टिकोण के रामचरित मानस आय। हमर देखे देखे के नजरिया होथे, वो फूफू ए डाहर ला देख, देखे देखे के। हाँ, हे नहीं? देखे देखे के नजरिया, ये रामचरित मानस अगर ते पारिवारिक दृष्टिकोण से देखबे, ते एक परिवार के कथा हे। कि राम जइसे बेटा बन, लक्ष्मण जइसे भाई बन, माता सीता जइसे बहुनीत बेटी बन। संत के माध्यम से सुनबे त एक संत के कथा हे, वैराग्य के माध्यम से सुनबे त वैराग्य के कथा हे, हैं? तेकर पाय किहिन कि सब्र होना चाहिए हमर जिंदगी में। आज माता सबरी हे ते इंतजार करिस, भगवान के दर्शन पागे किहिन कथे गा। भगवान कर खड़ा होगे, बोइर ल खवाइन, खड़ा होए के बाद किहिन, अधम मैं अधम, अधम अति नारी, अउ जिन महामति मंद अघारी किहिन कथे, मैं महाराज मंदमती नीच जाति के मैं हा, तोर आशीर्वाद मिल गे, मोर जिंदगी धन्य हो गे। अइसे किहिन बइठे हे दाई, खड़े होए हे। अब वो एक तरह से भजन के भाव, बोलो श्री रामचंद्र की जय। बिन पानी के तरिया बिरथा, अउ बिन रुखवा के छाँव गा, बिन तुलसी के चौरा बिरथा, अउ बिना भाव भगवान गा, अउ बिना भाव भगवान गा। हमर गांव में एक झन सुंदर सियान रहय, एक ठन बहुत सुंदर भजन गाय। तो छोटे भजन आप मन के समक्ष प्रयत्न करत हंव परोसे के। काबर पुराना भजन मन वाकई में अइसे रस भरे रहय कि सच में लागे भजन भजन जइसे। त वो सियान के छोटे से भजन आप मन के बीच परोसत हंव। बोल सियापति रामचंद्र की जय हो। बहुत सुंदर भजन गाय सियान हो, कइसे गाय? हरि गुन गाले वो भैया, अउ प्रभु गुन गाले गा, चोला पर जाही भाई मोर। हीरा सही नर तन ला, फिर नहीं पाबे गा, ये जिंदगी हे अनमोल। हरि गुन गाले वो दीदी, प्रभु गुन गाले गा, चोला तर जाही भाई मोर। हरि गुन गाले वो दीदी, प्रभु गुन गाले गा, चोला तर जाही भाई मोर। हरि गुन गाले वो दीदी, प्रभु गुन गाले गा, चोला तर जाही भाई मोर। हरि गुन गाले वो दीदी, प्रभु गुन गाले गा, चोला तर जाही भाई मोर। हीरा सही नर तन ला, फेर नहीं पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हीरा सही नर तन ला, फेर नहीं पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हीरा सही नर तन ला, फेर नहीं पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हरि गुन गाले वो दीदी, प्रभु गुन गाले गा, चोला तर जाही भाई मोर। हरि गुन गाले वो दीदी, प्रभु गुन गाले गा, चोला तर जाही भाई मोर। हीरा सही नर तन ला, फेर नहीं पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हीरा सही नर तन ला, फेर नहीं पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हीरा सही नर तन ला। राम की भक्ति मा बड़ा हवे शक्ति गा, प्रभु के महिमा हवे भारी। राम की भक्ति मा बड़ा हवे शक्ति गा, प्रभु की महिमा हवे भारी। राम की भक्ति मा बड़ा हवे शक्ति गा, प्रभु के महिमा हावे भारी। तुलसीदास अउ सबरी ह तर गे जी, तर गे अहिल्या नारी। ये हरि गुण गाले दीदी, प्रभु गुण गाले गा, तोला तर जाही भाई मोर। हरि गुण गाले दीदी, प्रभु गुण गाले गा, तोला तर जाही भाई मोर। हीरा सही नर तन ला, फेर नइ पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। ये हीरा सही नर तन ला, फेर नइ पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हीरा सही नर तन ला, फेर नइ पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। काल के आए तैं काला लेके जाबे गा, ये माया के बाजार। काल के आए तैं काला लेके जाबे गा, ये माया के बाजार। काल के आए तैं काला लेके जाबे गा, ये माया के बाजार। हरि भजन ला तैं कर ले एक बार गा, तार देहे रघुराय। ये हरि गुण गाले दीदी, प्रभु गुण गाले गा, तोला तर जाही भाई मोर। हरि गुण गाले दीदी, प्रभु गुण गाले गा, तोला तर जाही भाई मोर। हीरा सही नर तन ला, फेर नइ पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हीरा सही नर तन ला, फेर नइ पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हीरा सही नर तन ला, फेर नइ पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हीरा सही नर तन ला, फेर नइ पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हीरा सही नर तन ला, फेर नइ पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। हीरा सही नर तन ला, फेर नइ पाबे गा, ये जिनगी हे अनमोल। बोल लखन सिया रामचंद्र की जय। बोलिए सिया रामचंद्र की, शंकर भगवान की। ए डाहर ला देख ना वो, पाँव परत। अब ओमन तो देखतेच हे टक लगा के, ओमन ला कहे के जरूरत ही नइ पड़े। हाँ, हमर भैया पिताजी मन ला, अउ तुमन ला कहा, चाहे कि क्यों नहीं, देख कन तो मुँह निकले करो। हे नहीं, 2 दिवसीय बढ़िया शुरू दिन हे। हाँ, आज तुँहर कथरी चद्दर मिस कॉल नइ मारे, न कल नइ मारे, तो बतात हँव, 2 दिन ले नइ मारे, नहीं तो आन दिन चपक के सूत जात रहेव 8 बजे, हे नहीं गा? त 2 दिन ले वो कथरी चद्दर मिस कॉल नइ मारे, एती भगवान में ध्यान लगाना हे, है ना? जोरदार जयकारा, बोल शंकर भगवान की जय। एक लोटा जल हर समस्या का हल। हल है नहीं, हल तो होना चाहिए। किहिन दे, चलिए। माता सबरी, माता सबरी ते हाथ जोड़ के खड़ा होके किहिन कथे भगवान जगह, भगवान कहे जाथे कि बहुत दुर्लभ से भगवान के दर्शन होथे। अहो भाग्य मोर कि आज मोर हाथ से मोर जूठन बोइर ला तोला खवाहूँ मैं। हे नहीं? जूठन बोइर ला खवा हे, लेकिन केवल कामे? भक्ति के प्रेम में खवा हे। भक्ति के प्रेम में जूठन खवा हे ना, ते बहुत मीठा हे किहिन कथे। सबरी हे ते कथे, मैं नीच जाति के महाराज, बहुत कृपा करे मोर ऊपर। परमात्मा राम हे ते किहिन कथे, आदमी कतको धनवान हो जाए, जाने वो कतको बुद्धिशाली हो जाए, सब चीज रहे ओकर करा, तीन ठन ट्रैक्टर, चार ठन टेम्पो कहीं रहे, कतको संपत्ति रहे तोर जगह, लेकिन याद रख, अगर भगवान के लिए समय नहीं निकालस हो, तो धर्म से संयुक्त नहीं हस ना, तो भगवान हे तो तोला नहीं मिले। राम हे तो इही बात ला किहिन कि सबरी मोर तीर में आथे ना, तो मोर तीर में आदमी कतको बलशाली रहय, हाँ, चाहे कतको निपुण रहय, कतको बुद्धिशाली रहय, कतको बिजनेसमैन वो आदमी रहय, कतको संपत्ति वाला रहय, लेकिन भगवान के भजन नहीं करे ना, और भगवान के भजन नहीं करते करते अगर धर्म से संयुक्त नहीं है, तो मोला नहीं पा सके, अइसे हे नहीं? तभे तो वो कलयुग के छोड़ तीन युग में कितना तपस्या करे तब जाके भगवान मिले। मिले कि नहीं मिले? तीन युग में घोर तपस्या करे लगे, लट बंधा जाए। नहीं देखो टीवी सीरियल में, देखथो कि नहीं देखो? कैसे भाई बा? टीवी सीरियल में देखथन नहीं, तीन युग में, तीन युग की निशानी है, सतयुग के सत्या, त्रेता के तप और द्वापर के धर्म। तीन चीज है, और तीन चीज के बाद एक कलयुग के दान बचे है, दान। त कलयुग ल कि तीन युग असन ते तपस्या करबे तब तोल भगवान मिलही, परिश्रम करे तब भगवान मिले, भक्ति करे तब भगवान मिले, और कलयुग में राम नाम जपबे तब मिलही तोला की। लेकिन तीन चीज ला छोड़ के इही बात ला परमात्मा राम हे ते सबरी ल बतइन, कथे सबरी, आदमी कतको धनवान हो जाए, याद रखना। तोरो गांव के सरपंच अच्छा रही ना, त अगले पंचवर्षीय सरपंच बनही ओहा। अच्छा नहीं रही, कते कले बनही जी, अउ दूसरा ही, है कि नहीं? तो का है? चरित्र, संस्कार और परमात्मा के प्रति संयुक्त होके धर्म के कार्य करना, तब जाके मोल पाही, अइसे की। हाँ, माता सबरी कथे, महाराज, मैं नीच जाति हूँ, लेकिन कृपा करे मोर ऊपर। किहिन कथे कि नीच जाति नहीं है सबरी, एक काम कर, सुन, अइसे किहिन कथे का, नवधा भक्ति कहूँ तोहि पाई, और साध हँव न सुनु करहु धन माही। बोलो सिया रामचंद्र की जय। किहिन कथे कि मैं तोला नवधा भक्ति मोल बतात हूँ, प्राप्त करवात हूँ तोला, अइसे किहिन दे। किहिन देख, नवधा भक्ति की मैं बात कहत हूँ, मन लगा के सुन, अइसे किहिन सबरी ला। हाँ, मन लगा के बैठिन गा, बढ़िया पाड़की मोर के बैठिन माता सबरी हा। राम हे ते ऊपर में बैठे हे। याद रखना, जब भी मेहमान आथे ना, त आसन में बैठाथा, त तोला नीचे में बैठना चाहिए। आजकल तो सगा के सामने में अइसे गोड़ ला फैला के बैठ जाथे जी आदमी। वो सगा हे कि ते सगा हे, है नहीं? किहिन कथे कि देखो, आज राम हे ते नवधा भक्ति बतइन कथे कि सबरी, प्रथम भक्ति सत्संग कर संगा, और दूसरी रति मम कथा प्रसंगा। पहला भक्ति का, पहला भक्ति का हे? किहिन कथे सत्संग, है ना, संतह कर संगा, और दूसरी भक्ति रति मम कथा प्रसंगा। किहिन पहली भक्ति का हे? संतों के संग, और संत के बात ला बिल्कुल सुनना चाहिए। दिल सुनो वो मंटोरा हो, लाइव एकर दिखत हे और बतात, वो नहा ला देखथे ना तो दिमाग घूम जाथे, बतात। कभी कभी होथे, अभी लास्ट टाइम हमन, हमर दूसरा मंच हे जी, हाँ, एक दू ठन मंच अउ बाँचे हे, चौथा मंच में 12 बज जाथे, और शुरू दिन हे वो चार झन बस बैठे रथे, एती हमन कथन, ओती कुकुर मन भाँव भाँव कथे। अइसे करबे, है नहीं? लेकिन कथे ना, चार हो या 40 हो, श्रोता में बैठे रहना चाहिए, तान कतको नहीं लागे, है नहीं? हाँ, सुनने वाला होना चाहिए जी। त किहिन कि पहली भक्ति का हरे? संगत। संगत काकर संग? संत के। और संत के संगत करथे तेकरे काम बनथे, याद रखना। हाँ, और संत के स्वभाव, संत कोन ला किहिन जानथस का? संत कई प्रकार के होथे, तोल बता। तोर घर के सियान घलोक एक संत आय, जे अच्छा बात बोलथे, जे तोर घर ला अच्छा गति के ओर ले चलथे ना, वहू एक संत आय, याद रखना। समाज में जो तोर सियान रथे ना, वहू एक संत आय, काबर समाज ला एक अच्छा प्रेरणा देथे, याद रखना। जाने, संत कितनो होथे। हाँ, मैं केहेंव ना, एक कथा प्रसंग अइसे जो नजरिया से देखबे, हमर जीवन के जीवन चर्या ल दर्शा देथे, अइसे रामचरित मानस। हाँ, संगत, सत के संगत कर, अउ उही ल कथे, संगत, सत, संगत अउ असंगत। असंगत कोन ला कथे अउ सत के संगत कोन ला कथे? देख, सत के संगत ओला कथे, किहिन कथे, एक बार साधु हे ते नंदिया म नहाए बर गिन, सुन, जाने का, नंदिया म नहाए बर गिन ना, त बढ़िया ब्रह्म मुहूर्त में नहाइस, भगवान सूर्य ला पानी दे बर अइसे पसर में पानी धरिस। अउ पसर में पानी धर के जइसे भगवान ला अइसे करत रथे, ओतकी बेर ओकर हाथ में बिच्छू ल देखथे, बिच्छू टप ले डंक मारथे, दई, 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 दई कथे, बिच्छू पानी में बुड़े ल धरथे। बिच्छू पानी में बुड़त देखथे, ओ संत हे ते फेर अइसे उठाथे, ए त बुड़त हे, हम मर जही तइसे लागथे, अइसे कि फेर धरथे, फेर डंक मारथे, फेर दई, दई, दई कथे, फेर नीचे में जाथे, फेर धरथे, फेर उठाथे, फेर डंक मारथे, फेर नीचे में जाथे। एक झन आदमी खड़ा होके पूछथे, भइया, ते बइहा वइहा हो गे हस का? अइसे कथे, कइसे? ए बिच्छू तोला बार बार डंक मारत हे, तभो तेला बचावत हस तेहा। ओ किहिन, मैं एकर पाय के बचावत हों जी, काबर कि मैं संत आंव, मोर स्वभाव हे एला बचाना। संत के स्वभाव हे समाज ला अच्छा संदेश देना, अउ असंत के स्वभाव हे बार बार टोकना, बार बार काटना। बिच्छू असंत हे, जे बार बार ओला डंक मारत हे अइसे के। अउ संत कोन हे? ओ साधु हे, ते बार बार ओला बचाय के प्रयास करत हे। राम जी उही बात ला किहिन कि संत के संगत कर। हाँ, बड़े के सुनना चाहिए। आजकल बड़े के ला सुनइया नहीं मिले तोला, मैं तोला बतात हूँ। मिलथे? तोरे बाबा कर बइठ के अभी नहीं, तोरे बाबा ल खिसिया के भाग जाबे, डोकरा काला सुनबो हमन। त गा वइसने हे जमाना, हे नी? सियान के ल कोन सुनिस जानथस? वो सियान के ल हनुमान जी महाराज सुनिस सुंदरकांड। सियान कोन हे? जामवंत हे। अउ जवान कोन हे? हनुमान। त सियान के सुनना चाहिए, तब तो बनथे, नहीं त काला समुद्र म जातिस। सियान के बात ला सुनिस कि नहीं सुनिस? वो सुनिस ना? त किहिन कि संगत कर, पहला भक्ति संगत, संतों का संगत किहिन कथे। हाँ, भक्ति संतह कर संगा, प्रथम भक्ति। अउ दूसरी भक्ति रति मम कथा प्रसंगा। पीला बत्ती के संकेत हे नी, टप ले बर गे। बने करत ददा, अउ जाना हे दू जगह। अउ 185 किलोमीटर अब एती आए हो, अपन मोहंदी राहन ना, त 185 किलोमीटर चल दिस हमर गाड़ी ह। हाँ, अब ओकर बाद एती अउ वहां अभी नहीं, त अउ बढ़ गे। हाँ, अउ जाबो, अब काली बागबाहरा जाबो, चार मंच। अउ उड़ीसा लिहिंचे यहाँ, लगातार चले, घर नहीं गया। त वो दतवन ल घसेन, बरस ल घलोक नहीं धरे। अइसे कर। अउ काली फेर उड़ान जाबे, फेर ओती ले एती आबे, फेर 26 तारीख। हाँ, एती नहीं ही, मतलब वो हाँ, कांकेर एरिया। अइसे कर। चलो, एक बार जोर से जय जयकार, पीला बत्ती संकेत। आप सभी को सादर नमन और सुंदर से बोलो श्री रामचंद्र की जय। लाल देह लाल से अउ धरे लाल लंगोर, वज्र देह दानव दलन, जय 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 कपीश्वर, जय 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 कपीश्वर। श्री राम, हेलो, चेक, चेक, श्री राम। हेलो, चेक, श्री राम। सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने, बजवा दिया बजरंग बाला ने। मेरे राम भगत वो दुलारा ने। सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। बोल सियावर रामचंद्र की, बोल पवन सुत हनुमान की जय हो। सिया राम जी का, सिया राम जी का, सिया राम जी का, सिया राम जी का, सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। सिया राम जी का डंका लंका में बजवा दिया बजरंग बाला ने। बजवा दिया बजरंग बाला ने, मेरे राम भगत वो दुलारा ने। बजवा दिया बजरंग बाला ने, मेरे राम भगत वो दुलारा ने। बजवा दिया बजरंग बाला ने, मेरे राम भगत वो दुलारा ने। बजवा सियावर रामचंद्र की। सुघर ताली साथ आई हो। सिया राम जी का, सिया राम जी का, सिया राम जी का डंका लंका में बजवा दे बजरंग बाला। सिया राम जी का डंका लंका में बजवा दे बजरंग बाला। सिया राम जी का डंका लंका में बजवा दे बजरंग बाला। सिया राम जी का डंका लंका में बजवा दे बजरंग बाला। जय हो। जब माता सिया से भेंट हुई, तब मिला पुत्र वरदान तुम्हें। जब माता सिया से भेंट हुई, तब मिला पुत्र वरदान तुम्हें। राम काज से सफल हुई वो अष्ट सिद्धि का ज्ञान तुम्हें। राम काज से सफल हुई वो अष्ट सिद्धि का ज्ञान तुम्हें। जब माता सिया सुध ले ली थी तो मिला पुत्र वरदान तुम्हें। माता सिया से सफल हुई वो अष्ट सिद्धि का ज्ञान तुम्हें। माता सीता के और आज यहाँ एक बार हाथ उठा के बोल सियावर रामचंद्र की। अउ त लाइन एकदम चेंज करबो, हाथ में मोर से बोलू, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, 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 उसकी विपदा पल में टले। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग। अरे जो भी दिल से पुकारे तुझको, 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 उसकी विपदा पल में टले। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। जब सीता की सुध लेनी थी तो सात समुंदर पार गए। जब सीता की सुध लेनी थी तो सात समुंदर पार गए। जब सीता की सुध लेनी थी तो सात समुंदर पार गए। जब सीता की सुध लेनी थी तो सात समुंदर पार गए। रस्ते में असुर थे कितने आए, राम नाम से तार गए। रस्ते में असुर थे कितने आए, राम नाम से तार गए। जब लंकिनी, जब लंकिनी, जब लंकिनी रोका तुझको, तब खोल अकल के ताला। सिया राम जी का डंका लंका में बजवा दे बजरंग बाला। सिया राम जी का डंका लंका में बजवा दे बजरंग बाला। बजवा दिया बजरंग बाला ने, बजवा दिया बजरंग बाला ने, बजवादिया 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 बजरंग बाला ने। बोल सियावर रामचंद्र की। अब कैसे कहो? तू जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, तू जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, तू जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, तू जो केसरी के लाल मेरा छोटा सा ये काम, मेरी राम जी से कह दे जय सिया राम, मेरी राम जी से कह दे जय सिया राम, मैं तो राम संग जपता तुम्हारा नाम, मैं तो राम संग जपता तुम्हारा नाम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम, मेरी राम जी से कह देना जय सिया राम। ओकरे सेती कथों, कइसे दाई हो जाथो? भारी जल्दी रथे गो तुमन देखथो ते। त एक कन धरा धरे ते से का होथे? ओकरे सेती कथों, ये मति लगा के त सुन लेबे वो, तोला कथा ल सुनावों, ये दीदी मोर, सिया राम के बधाई, ये दीदी मोर, नौ पार लगइया, ये दीदी मोर, ये दे राम के बधाई, ये दीदी मोर, सिया राम के बधाई, ये दीदी मोर, ये दे हाथ ले ताली बजा देबे वो, ये माया रो बकरी दाई, जय हो। ये दे ताली के बजइया, जय हो। ये हरि के गुण गवइया, जय हो। मोर जम्मो भइया मन का जय हो। सिया राम गुण गाए दीदी, जय हो। हरि राम गुण गाए दीदी, जय हो। राम राम गुण गाए दीदी, जय हो। बोल सियावर रामचंद्र की जय हो। Hello, hello. ठीक, हेलो। बोले श्री रामचंद्र की जय हो। बोले गोस्वामी तुलसीदास जी की जय। अब आओ। फेर कइसे चुपचाप बइठ जाथो जी? आरती के बेरा हो गे हे, है ना? दिया में तेल हो, बाती हो, तभी तो दिए जलते हैं। और प्रस्तुति इतने सुंदर, तो जोरदार ताली तो बनते हैं, जोरदार ताली तो बनते हैं। अब आओ। एवं संत आदरणीय व्याख्याकर महोदय जी, प्रभु श्री रामचंद्र जी के सुंदर अकन आरती के पश्चात आप ले मंच से विदाई दे के प्रयास करबो। मैं कहत रहेंव, समय ह थोड़ा गड़बड़ा जाही ना, भैया मन ला करवा दो। आरती के पश्चात सादर विदाई। चलिए। हमर जम्मो महतारी मन से निवेदन कि आप सब अपन अपन जगह में उठ के तीर में आए के प्रयास करतव, अउ हमर पिता तुल्य आदरणीय आप सबो झन से निवेदन कि आप मन तीर में तीर आए के प्रयास करतव। अउ सुंदर अकन प्रभु श्री रामचंद्र जी के आरती में मन लगाए के प्रयास करतव। अउ संगे संग समस्त ग्रामवासी पुण्य धाम चिंगनी के हमर जम्मो महतारी मातृशक्ति अउ जम्मो आदरणीय जन से निवेदन चाहन कि आप सब प्रभु श्री रामचंद्र जी के पावन आरती, महाआरती में सम्मिलित होके प्रयास करव अउ सुंदर अकन अपन जीवन ला कृतार्थ करे के प्रयास करव। आओ, सुंदर अकन प्रभु श्री अखिल ब्रह्मांड नायक रघुवेंद्र सरकार जी के पावन आरती में हम आप शामिल होके अपन जीवन ला कृतार्थ करे के प्रयास करथन। संगे संग निवेदन करना चाहत, एकर पश्चात आप मन तैयार रहो। राजू नयन मानस परिवार, बागली राजिम। ये बर्तन संगवारी मन ह, जइसे मंचासीन मंडली मंच से विदाई देबो, आप ला होना है अगुवाई, त नेवता स्वीकार के रहू। आदरणीय नवल भाई एवं बोल सियावर रामचंद्र की जय हो, बोल पवन सुत हनुमान की जय हो, बोल सभापति तुलसीदास की जय हो, बोल राम लखन चारों भैया की जय हो। संगत मिल आरती श्री रामायण के। चलो करो भगत मिल आरती श्री रामायण के। चलो करो भगत मिल आरती श्री रामायण के। चलो करो भगत मिल आरती श्री रामायण की, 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 श्री रामायण की। चलो करो भगत मिल आरती श्री रामायण की। चलो करो भगत मिल आरती श्री रामायण की। चलो करो भगत मिल आरती श्री रामायण की। आरती श्री रामायण जी की हो रामा, कीरति कलित ललित सिय की हो रामा। गावत ब्रह्मादिक मुनि नारद हो रामा, वाल्मीकि विज्ञान विशारद हो रामा। शुक सनकादि शेष अरु सारद हो रामा।